लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले तू। हाँ? ले। हैं? चणा खड़ा सै। चणा खड़ा जी? चणा खाओ, टाट खाओ। अर दारू पियो। अने घर से बाहर काढ़ो, रोटी पोक दूंगा। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, फूंक लिकड़ ज्या है। फूंक लिकड़ गई होगी। टूट के आऊंगा और तो सब किम काम करे सै। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? हाँ। अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के? इसने ना छेड़े, लुगाई ने मत छेड़े, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रंडा। नू कह, तीन है मेरे, तीन है इसकी। जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। लूलू बेटा, इधर आ। आजा रे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये हाँ, इसे यो है क्या मेरा बाप? ओ, तुझे पता नहीं है? मैं ही हूँ तेरा बाप, मन्ने पैदा करया तू। इबी पी के यार है मेरी। शर्म नहीं है इसे बेटा, एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरण दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। अरे घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो हाँ, तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। अरे तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। अरे ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे दुकान में, मैं दूँ तुम। अरे हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना तो छोरा भी ऐसे ही हो जाएगा। क्यों हो जाएगा छोरा? दारूबाज। अरे इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना। तू समझाता क्यों ना है अपने बाप को? आजा समझा दे बेटा। ना, ना। आजा ना। कैसे डर रहा है तू? समझा बाप ने। आजा, प्यार तै समझा। ये पीटा है मने। पीटा, तू पीट दे इसे। अब ना पीटू, आजा। मम्मी नहीं जाओ दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। आ, छोड़। फूट गया, फूट गया। बेटे, दारू पीकर न्यू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। हाँ। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। अगली, ए पताशो। कह दे, के कहना चाह रहा है? मैं न्यू कहूँ घर चल। न्यू बता, तू दारू पी के क्यों आया? दारू पी के क्यों आया? तन्ने लेन आया हूँ, घर चल। मैं तेरी गैल नहीं जाऊंगी, निकल यहाँ से। क्यों नहीं जाएगी? तू एक नंबर का बेवड़ा है, न्यू नहीं जाऊंगी। तो निकल घर से बाहर। मेरी बात सुन ले। सुना। न्यू नहीं लिकड़ूंगा, लेकर जाऊंगा। देख, मैं तेरा घर पहले ही छोड़ के आई हूँ कि तू दारू बहुत पीता है, इसलिए मैं तेरी गैल नहीं जाऊंगी। तो दारू पीण में कोई खराबी कोन्या? खराबी कोना? ना। न्यू बता, खूबी क्या है दारू पीने में? सारी खूबी खूबी है बावली। दारू पी के आदमी ने शेर का श्यामी छोड़ दे, शेर भी साला नू कह, नू के आ गया है वो आज। पागल। हाँ। न्यू देख, तेरे फेफड़े खराब हो जाएंगे, मर जाएगा तू जल्दी। अरे मरना तो है, मरे बाद ससुरे फेफड़े फूके तो के। देख, मैं तुझे बता चुकी हूँ, मैं तेरे साथ नहीं जाऊंगी, निकल यहाँ से बाहर। सुन ले मेरी बात एक बार। क्या है अपनी बात? अरे चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? तो सुन मेरी बात। हाँ। तेरी गैला ना जाऊं हो, मेरी गैला। नहीं जाओ, और क्यों दांत टूटे आले ताऊ गेल्या जागी कित गया। तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। रे चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी तू। तेरी गैला ना जाऊं। हो, हो, तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। चाल गोरी। चाल गोरी। रे, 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 रे। चाल गोरी सासरे क्यों कर रही है खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर रही है खराबी तू। ओहो, ओ बापू। हाँ। सुन मेरी बात, जब से मैं तेरे साथ शादी करके आई हूँ ना, एक भी दिन सुख का नहीं दिया तूने मुझे। क्यों? क्यों? दारू पीता है इसलिए। बावली, दारू पी के तन्ने फिर भी किसी भी चीज की कमी रहन दियो तो देख, ओहो, लिपस्टिक, काजल, बिंदी, सूट, सिलवार। सब पीहर का है। हैं? पीहर का है सब। ये सारी चीज? हाँ। ओ, ये सूट कित ते लाई तू? पीहर ते। अरे ये बाली? पीहर ते। यो घड़ी? पीहर ते। ये चूड़ी? पीहर ते। ये सिलवार? पीहर ते, पीहर ते, ये पीहर ते। छोरा? ना, कौन सा छोरा? यो बैठा यार, देख इसके तो दांत भी मिले हैं। तेरे पे मिले हैं इसके दांत। अच्छा ठीक है। पूछ ले किसका है यू? कित ते लाई? पीहर ते ना। पागल, पीहर ते नहीं लाई, तेरा ही है यू। मैं सोचूं मेरी अर इसकी, मेरे ससुरे की शक्ल क्यों नहीं मिलती? बेटा उठिए, खड़ा हो। मिले से? एक बार इसे नू कह दे पापा। पापा। ले। सुण, मेरी तो पापा कोई बात ना, पर तू मम्मी ना कहवा दिए, नहीं इसका असली पापा गैल हो लेगा। सुन मेरी बात। आधी रात घर ने आवे, आके इंग्लिश छाटे से। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे से। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे से। आधी रात घर ने आवे, आके इंग्लिश छाटे से। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे से। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे से। अरे बात बात में डांटे से है। अरे बात बात में डांटे से, ना करता काम हिसाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर री से खराबी तू। हाँ। चाल गोरी सासरे क्यों कर री से खराबी तू। दो आंसू लेके आंखों में तुम लाश पे मेरी आ जाना। मैं दुनिया, मैं दुनिया तेरी छोड़ चला, जरा सूरत तो दिखला जाना। आजा। सुन मेरी बात, देख ले, अभी सही से खड़ा नहीं हो रहा है तू। खड़ा हूँ, बिल्कुल सावधान। या को मेरे भाई लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले। तू हाँ? ले। हैं? चना खड़ा सी। चना खड़ा जी? चना खाओ, टाट खाओ। और दारू पियो। अने घर से बाहर काढ़ो, रोटी पक जू। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, फूंक लिकड़ ज्या है। फूंक लिकड़ गई होगी। जी, टूट आऊंगा और तो सब किम काम करे सै। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के। इसने ना छेड़े, लुगाई ने मत छेड़े, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रंडा। नू कह, तीन है मेरे, तीन है इसकी। जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। हाँ। ले, हेलो, हेलो, या ना जाए इतने जब ताईं तू एक ना ल्या। यो कतई नाग है, नाग। ये ले। भाई वाह, मैं दे दूंगा मैंने काका। ना, तुझे ना दे यू। अच्छा, ले तो तू ही ले ले फिर यो। ला। ये ले, तीन। जीता रहो, जीता रहो। तेरे बालक बच्चे बने रहे, जा। ले। सुन ले मेरी बात। ओहो। तेरी सैंडलां ने काट बगाई, सैंडलां ने, तेरी सैंडलां ने काट बगाई, बगाई सारी काल वा मेरी। तेरी सैंडलां ने काट बगाई, बगाई सारी काल वा मेरी। सुन, के सुख देख्या तेरी गैल मैं, बहुत घणी तुक पाई मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। के सुख देख्या तेरी गैल मैं, बहुत घणी तुक पाई मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। तू जीरो सै कमाई में। हो, तू जीरो सै कमाई में और रखे शौक नवाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर रही सै खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर रही सै खराबी तू। मौज लगे ये तेरी मौज लगे गई। ए मौज लगे गई है, मेरी मौज लगे गई है। जदों दी मैया ने, जदों दी मैया ने मेरी बांह फड़ लई। मौज हो गई रे, मेरी मौज हो गई है, मौज हो गई है, मेरी मौज फायदा सै तमाशे में, तू सीधी सीधी चाले नै के फायदा सै तमाशे में। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले नै के फायदा सै तमाशे में, तू सीधी सीधी चाले नै के फायदा सै तमाशे में। मैं पैर धरूं ना रासे में है। मैं पैर धरूं ना रासे में, तू सुन ले बोल जवाबी तू। चाल गोरी, चाल गोरी, चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी तू। या दुनिया को आग लगा दे, मैं तो ना जानू किस गर्मी से। तू बुला ले, बुला ले, बुला ले, बुला दे, तू बुला ले, बुला ले, बुला ले, बुला ले, बुला दे। पिया जी। हाँ। एक बात छांट ले। हाँ। कि तू दारू पीनी छोड़ेगा या मुझे छोड़ेगा? दोनुआं में तै एक चीज चूज कर लूं। चूज कर ले। मेरे तो इसी जी में आओ, मैं तमने दोनुआं नै ही चूज कर लूं। ओए। हाँ। कम बोल, ये बता तू दारू पीनी छोड़ेगा या नहीं? हाँ, हल तो बात छोड़ूंगा नहीं, सुन। छोड़ दूंगा, पर तीन शर्त है मेरी। कौन सी? पहली शर्त यो, कोई ब्याह शादी हो तो पीऊंगा। चल पी लिए, कोई दिक्कत नहीं। हाँ, दूसरी शर्त यो, कोई जन्मदिन, त्योहार, होली, दिवाली पीऊंगा। चल ठीक है, जा, छोड़ दिया। और तीसरी शर्त यो, मेरे मन में होगी जिब पीऊंगा। ओए, ऐसा कुछ नहीं है। आज तू देख ले कि तुझे दारू पीनी है या मेरे साथ रहना है। दारू, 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 दारू चाहिए। चाहिए तो निकल यहाँ से। चल, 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 निकल, निकल, निकल यहाँ से। सुन, तेरी बहू, तेरो थोड़ी घर बिगड़ रो सै, घर मेरो बिगड़ रो सै, बावले। सुन। हाँ। मैं छोड़ दूंगा, छोड़ दूंगा, प्यार तै। छोड़ देगा? हाँ। ओ मेरा बाबू। ओ मेरी बूबू। छोड़ दे दारू पीनी। छोड़ दे। सुन मेरी बात। कह दे। ओए, हाँ। रूठ के ना जाना मेरी जान सजना, एक दिन छड़ जाणा वे जहान सजना। रूठिए ना जाना मेरी जान सजना। एक दिन छड़ जाणा ए जहान सजना। सुरेश मान मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले नै। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले नै। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले नै। सुरेश मान मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले नै। ले छोड़ दी पीणी रे गोरी इस गांव मंदोले आले नै। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले नै। ला घर की ताली दे। ताली किसकी? चाबी। ताला तूला बेच बाच दिया कबाड़िया के। ओ। खुला पड़ा है। घर में कुछ ताला नहीं है? ताला नहीं है। पागल, घर में सामान ले जाएंगे उठा के। चोर? हाँ। घर में कुछ छोड़ा हो जिब लेके जाएंगे ना। यानी कि सब कुछ बेच के खा गया? और? तो फिर अब घर जाके क्या करेगा? घर जाके आप कर लेंगे, तू चाल चहल पहले जाएगी आप ही। और बालक? हाँ। बालक? बालक? बालक मामा के छोड़ देंगे थोड़े दिन। पागल है तू, बालकों को भी साथ लेके जाएंगे। तो करेंगे, पहले घर तो चाल। लूलू बेटा, इधर आ। आजा रे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये हाँ, इसे यो है क्या मेरा बाप? ओ, तुझे पता नहीं है? मैं ही हूँ तेरा बाप, मन्ने पैदा करया तू। बीपी का यार है मेरी। शर्म नहीं है इसे बेटा? एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरण दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। आए, घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। आए, तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। अरे ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे को दुकान में, मैं दूँ तुम। अरे, हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना, तो छोरा भी ऐसे ही हो जाएगा। क्यों हो जाएगा छोरा? दारूबाज। अरे, इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना। तू समझाता क्यों ना है अपने बाप को? आजा, समझा दे बेटा। ना, ना। आजा ना। कैसे डर रहा है तू? समझा बाप ने। आजा, प्यार तै समझा। ये पीटता है मने। पीट, तू पीट दे इसे। अब ना पीटू, आजा। मम्मी नहीं जाओ दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। हाँ, छोड़। फूट गया, फूट गया। बेटे, दारू पीकर नू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। हाँ। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। सूरजमान मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीनी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीनी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। चल खोलूं घर के ताले ने। चल खोलूं घर के ताले ने, ना दे दे मन्ने चाबी तू। चाल गोरी। चल। चाल गोरी। चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी। अरे चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी। चाल गोरी सासरे खराबी तू। पिंगला रानी। आई पिया जी, आई मेरे स्वामी, आहा। आई मेरे प्राणनाथ। क्या बात है। आई मेरे पति परमेश्वर। वाह। पिया जी। हाँ। आज आप इतनी जल्दी अपने महल में, क्या बात है? क्या किसी और को आना था क्या तेरे महल में? जल्दी आ गया? नहीं, नहीं, नहीं महाराज, आप इतनी जल्दी आ गए, कुछ जरूरी काम है क्या? हाँ। बताइए। मैं दरबार में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया। अरे! और यमराज कहता है कि भरतरी, तेरी उम्र पूरी हो चुकी है, आज तेरा मृत्यु का दिन है। और यमराज मेरे प्राण निकालने ही वाला था। मैं हाथ जोड़ के यमराज से बोला कि यमराज भाई, तू मन्ने लेके तो जावेगा, माने कोन्या, पर मुझे 1 मिनट का समय दे दे, मैं अपनी प्राणों प्यारी पिंगला के आखिरी दर्शन कर लूं। पिंगला, मैं तेरे दर्शन करने आया हूं। आज के बाद तेरे माथे का सुहाग सिंदूर खत्म हो गया, मैं मरने वाला हूं। पिया जी, ये आप क्या कह रहे हैं स्वामी? अगर आपको कुछ हो गया तो मेरा क्या होगा? तेरा? तन्ने उठनिया तो घणा ही है, मेरा के होगा, नू देख। नहीं पिया जी। मरने वाला हूँ। जब तक मैं जिंदा हूँ, आपको कुछ नहीं हो सकता पिया जी। हाँ, बस यही बात सुनना चाह रहा था। पिंगला, तू चाहे तो मेरे प्राण बचा सकती है। कैसे? मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया। हाँ, बिल्कुल। जिससे खा के इंसान अमर हो जाता है। हाँ। जा, उस अमर फल को लेके आ, मैं खा लूंगा, यमराज चला जाएगा। तू अमर होके के करेगी? मैं मरण वाला हूँ, तू तो घणे ही जीवेगी बे। पिया जी। हाँ। वो अमर फल तो मैं खा गई। खा गई? हाँ। ना, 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 देख, तेरे बहम है, भीतर धरा होगा। नहीं, नहीं, सच्ची पिया जी, वो तो मैं उसी टाइम, उसी वक्त खा गई थी। अब तो मेरे पेट में गल भी गया होगा। अरे, किमे छोत को छात को बचे हो, वाई ला दे। खागी? खागी। अमर फल खागी? खागी। एक काम कर, ले एक अमर फल और खा ले। देख, खाया कोन्या, जादू तो मेरे कने आ गया। ऊ के कर रही है? महाराज। ओए है। ये वो अमर फल नहीं है महाराज, वो तो मैं खा गई। झूठ ना बोले। सच्ची महाराज। अरे, तेरी गलतियों का पर्दाफाश हो गया डायण, अपने मुंह ते बता दे। खा गई महाराज, मेरे पेट के अंदर, मैं कैसे निकालूं अब? ले तलवार तै तेरा पेट काट के देखूं? महाराज ने। क्योंकि मरेगी तो तू है नहीं, अमर फल खा लिया तन्ने। नहीं। काटूं तेरा पेट? नहीं महाराज, ऐसी मजाक मत करो आप। मजाक? हाँ। अरे मजाक में तो तन्ने मेरा नाश कर दिया। क्या कर दिया? सुन मेरी बात। के? ये देख, ये किसको दिया ये अमर फल राणी, मन्ने साची साच बता दे। साची साच। इब सच बता दे। तो सुनिए मेरी बात। कहिए। और पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया अमर फल राणी, किसको दिया अमर फल राणी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। ये देख, देख इसको पहचान। वो खा लिया मैंने। ये है, है नहीं। यो वही अमर फल असली है, देख पहचान इसको। मैं नहीं जानती इसको, वो मैं खा चुकी हूँ। वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तन्ने। दिखे कसम राम की खाऊं साजन। ए, खा लिया हाथ हाथ मन्ने, कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथ हाथ मन्ने। किसते जोड़ी यारी तन्ने, बता दे। क्या बकवास कर रहे हो महाराज? आपको पता है आप क्या बोल रहे हो? अच्छा। हाँ। मैं गलत कह रहा हूँ? बिल्कुल। कौन तेरा वो यार है बाबण, कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं थारी। ए नहीं बिगाड़ी जात मन्ने, पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मन्ने। नहीं है कोई तेरा यार? कोई भी यार नहीं है मेरा। नहीं है? नहीं है। हरामजादे, खड़ा हो। फिर यो कौन है? ए, यो कौन है? मैं नहीं जानती ये कौन है। बोलो साहब, बोलो। ये तो नहीं जानती तेरे को। पिंगला, मैं हूँ तेरा यार कोतवाल, जो रोज मिलने के लिए आया करता था। आप कौन हो भाई साहब? मैं नहीं जानती आपको। भाई साहब। जी। एक मिनट, ये फूफा मन्ने कह दे। दिया कोतवाल ने भेद खोल तेरा। कोतवाल ने भेद खोल तेरा। तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन। ए, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। ये रहा सबूत। बोलो, के बात ज्यादा लगे है? अरे किमे बोल। महाराज, महाराज। नीच, शर्म नहीं आई? ये तो कहती है तेरे को जानती नहीं, तू कहता कि अमर फल इसने दिया। महाराज। हाँ। मैंने इसी से लिया था अमर फल। पिंगला बोल, अब क्या बोलेगी? प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। एक मिनट। हाँ। तू इधर आ। हाँ। एक बात बता। हाँ। जब मैंने तुझे मना की थी, हाँ, कि जब तक मैं महल के अंदर तुझे ना बुलाऊं, अच्छा, तो तू आइए मत, तो बिना बुलाए महल के अंदर क्यों आया? आने की इच्छा तो नहीं थी, लेकिन महाराज ने चार जल्लाद भेजे, मेरे मार मार के मेरा पिछवाड़ा सुजा दिया, यहाँ तक बुला लिया। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं। हाँ। अगर महाराज ने तुझे मार दिया, हाँ, पर एक बात बता, हाँ, जो तेरे मेरे बीच की बात है वो तो नहीं बताई तने महाराज को? वो सोडास वाली? बता दी, बता दी। बता दी? बता दी। मतलब जो तेरे मेरे बीच की बात है तूने बता दी महाराज को? वो रात वाली सारी बता दी। ये तूने क्या कर दिया? अब तू मरेगा। मैं मरूंगा? हाँ। मैं मरूंगा? तू मरेगा। पिंगला, कुछ थोड़ा सा रहम करो। मैं क्या करूं? तुम ही कर सकती हो जो भी कर मैं भी मरूंगी अब। जिस तरह से तुमने छोटे देवर विक्रम को मरवा दिया, इसी तरह से बूढ़े भरतरी को भी मरवा दे। अब कुछ नहीं हो सकता, अब नहीं हो सकता कुछ भी। क्यों? तूने सारा खेल बिगाड़ दिया। पिंगला, मेरी बात सुन ले। कह दे। सुन ले। कह। ए बिना खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई मेरा। ए भेद खोल दिया सारा, जान फंद में फंसा दई मेरा, भेद खोल दिया सारा। उस राजा ने मालूम पाटगी। उस राजा ने मालूम पाटगी, इब दंड मिलेगा भारा। अरे इतने दिन, देखे इतने दिन लई मौज लूटी, अब बन गया तू हत्यारा। इतने दिन लई मौज लूटी, अब बन गया तू हत्यारा। ए त्रिया चरित्र रचा के राणी, त्रिया चरित्र रचा के राणी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। अब जान तो मैं बचाऊंगा तेरी। जल्लाद, गिरफ्तार कर ले इसको। अरे पकड़ो, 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 पकड़ो। लेके इसको, लेके। महाराज, जल्लाद कमजोर पड़ गया। भागता है, जी बैठो, भागता है, खड़ा हो। अच्छा, पागल आदमी है। महाराज। शर्म नहीं आई? महाराज। अरे, अरे, अरे। ओ महाराज, ओ महाराज, पीछे। महाराज, इसे हजार बार कह रहा कि पीछे मत मारा कर। ले फिर पीछे मार दे। क्यों? महाराज, मेरी माँ ने मना कर रहा कि बेटा पीछे मत मरवाया कर, दर्द बहुत होवे महाराज। जल्लाद, इसको लेके जा और इसकी सजा ये है, इसके 300 टुकड़े करके कौवे, चील, गिद्धों को खिला दिए जाए। ठीक करा भाइयों? हो। पिंगला, ईब ते फूटे मुंह ते कह दे, तेरे ते गलती होगी। अरे कुलटा मेरे घर का नाश कर दिया। आज मेरे वो दिन याद आवे भाइयो, मेरा भाई मरती आणा न्यू कह गया, आज का बोला याद राखिए विक्रम भाई का, और दुनिया में ते खो देगा तने बहम। अरे महाराज। एक राणी होके नौकर ते, अरे मैं, क्या ये मेरे से ज्यादा सुंदर था? मेरे से ज्यादा पैसे वाला था, मेरे से बड़े ओहदे में था। नहीं महाराज। अरे किसी ने सही कहा लोगो कि जुए कैसा खेल नहीं अगर हार ना हो तो, चोरी कैसा माल नहीं अगर पुलिस की मार ना हो तो, अरे भाई जैसा प्यार नहीं तकरार ना हो तो, औरत कैसा वजीर नहीं बदकार ना हो तो, बदकार ना हो तो। अरे उल्टा उस छोटे टाबर ने के बिगाड़ा तेरा? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज। अरे मुझसे बहुत बड़ी भूल हुई। तन्ने माफ कर, उल्टा लिकड़ जा। माफ कर दूं? अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण होए, तेरे कारण हत्यारण। मन्ने विक्रम, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने नहीं। ए फूटे आंसू आया, पकड़ लई चोरी उसने नहीं, फूटी आंसू आया। हे परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। देखे बोला भी न जा साजन मेरा। ए जी मरने न आया, बोला भी न जा साजन मेरा, ए जी मरने न आया। के बोली? महाराज। हाँ। आज मैं अपनी नजरों से ही गिर गई महाराज। गिरना ही था तेरे को, उल्टा गिरना था। मुझे माफ कर दीजिए महाराज। तू के बोली जी मरने में? के बोली, जी मरने में आया? हाँ महाराज। हैं? अब मैं मरना चाहती हूँ महाराज, मुझे आप मार दीजिए। ओके, ठीक, ठीक बात। जल्लाद, महारानी की इच्छा पूरी कर दी जाए, मार दे ले जाके। ओ जल्लाद! नहीं महाराज, नहीं। अरे तू ही तो कह रही कि मरना चाहती हूँ। महाराज, मैं तो मजाक कर रही थी। तेरी मजाक ने तो घर घाल दिए। महाराज। इब तेरी कोई माफी नहीं। महाराज, मुझे माफ कर दीजिए। देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, मैं आपकी अर्धांगिनी हूँ महाराज। भाइयों, माफी मांगे है, याद कर, मेरा भाई विक्रम तेरे से माफी मांगने आया था, आया था, नहीं आया था? अरे तूने मेरे भाई को माफ कर दिया होता तो आज हम तेरे को माफ कर देते। बात खत्म। कोई बात नहीं महाराज, अब कभी नहीं करूँ जीवन में ऐसा काम। अपन काठ की हांडी एक में चढ़े हैं। महाराज, वो तो चढ़ ली विक्रम की। अब महाराज, मुझे माफ कर दे। किस बिना पे तेरे को माफ कर दूं? देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, आपकी अर्धांगिनी हूँ। एक मिनट रुक, हर बात का जवाब ले। तू पत्नी है और वो माँ जाया भाई था। महाराज, आपने मेरे साथ में सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे। मैंने अपनी माँ के हाथ में हाथ दे के वचन दिया था रे कि मैं विक्रम की आंखों में कदी आंसू नहीं आण दूं। तेरे कारण भाई की आंख तक कढ़वा ली, क्यूकर माफ कर दूं? महाराज, माफ कर दीजिए। एक मिनट। आखिरी गलती। मेरे पास तो कोई तरीका नहीं है तुझे माफ करने का, लेकिन भाइयों, आप बताइए, क्या इसको माफ कर दिया जाए? अभी आधे आदमी कह रहे, कैमरा घुमा भाई सबके ओर को, कर दिया जाए क्या? पिंगला, तू औरत है, यहाँ औरतें बैठी है। आप बताइए माता बहनों, जो औरत भाई पे भाई मरवा दे, क्या उसको माफ कर दोगे आप? हाथ ठा के बताओ। सारा देश नाटे है, क्यूकर माफ कर दूं? महाराज, मुझे माफ कर दो। देखिए, गलती इंसान से होती है महाराज, और मैं भी इंसान हूँ, मुझसे गलती हो गई, अब नहीं करूंगी कभी भी ऐसा। भाइयों, आप तो मना कर रहे हो, लेकिन मैं माफ कर रहा हूं इसको। लेकिन एक शर्त पे माफ करेंगे, अगर आपका दिल भी उस बात को कहे तो मेरी बात सुनने के बाद बस एक हाथ ठा के कह दियो, भाई सही कह रहा है भरतरी। बताऊं कौन सी बात? बताइए महाराज। हम तेरी जान बख्शीश करें, हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मिला दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? नहीं आ सकता ना? नहीं महाराज। तो जल्लाद, मेरा हुक्म भी उल्टा नहीं आएगा, ले जाइए। मैं तो पाटों के बीच बसी, तू ए मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच बसी, तू मेरी जान बचा दे। और हुक्म ये है जी। कि पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिए। इसकी शक्ल पे, चेहरे पे दही और शहद गेर के खूनी कुत्ते छोड़ दिए। जब वे खूनी कुत्ते नोच नोच के खाएंगे, अरे तब पता चलेगा कि बेकसूर टाबर ने क्यूकर मरवाया जाए। महाराज, रहम कीजिए महाराज। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। मेरे भाई विक्रम को मार दिया। बिल्कुल। उस कोतवाल को? हाँ, उसे भी मार दिया। रानी पिंगला को? महाराज, उसको भी मार दिया। लेकिन अभी एक इंसान और मरेगा। महाराज, वो कौन है? इस पूरे कूरे की जड़ है वो, नाश की जड़ ही वो है। अच्छा। अपनी तलवार लिकाड़ और भरतरी की गर्दन काट दे। महाराज, आप? अरे, जब मैं अपनी रानी के फरेब को नहीं समझ पाया, भाई के प्यार को नहीं समझ पाया, अपनी प्रजा के प्यार को के देखूंगा? भाई, मेरे भाई विक्रम की आत्मा भटक रही होगी। देखे, तू मेरी गर्दन काट दे, मेरी आत्मा विक्रम की आत्मा के पैरों में पड़कर माफी मांगेगी। लेकिन महाराज, अब आप कान खोल के सुन लीजिए महाराज, अभी तो आपकी इस दुनिया के अंदर महाराज बहुत कुछ बचा हुआ है, बहुत कुछ बचा हुआ है। सब कुछ खत्म हो गया। अरे महाराज, मैंने आपके भाई विक्रम को मारा नहीं है महाराज, बल्कि वो अभी जिंदा है, जिंदा है, जिंदा है। मेरा भाई जिंदा है? बिल्कुल। तू झूठ बोलता है। महाराज, कदापि नहीं। अरे, तू दो आंख लेके आया था, एक कटोरा खून लेके आया था। महाराज, वो तो मैं एक जंगली हिरण को मार करके उसकी दो आंख निकाल कर ले आया था महाराज, उसका खून का कटोरा लेकर आया था महाराज, खून का कटोरा। तो क्या मेरा भाई जिंदा है? एक बार आदेश करो महाराज, इस भरे दरबार में आपके भाई विक्रम को हाजिर कर दूंगा। एक बार आदेश करो। ए जल्लाद, मैंने भगवान को नहीं देखा, लेकिन तेरे भीतर भगवान को देख रहा हूं। मेरा सिंहासन भी ले ले, अरे तेरा नौकर बन के रह लूंगा रे। भाई ते बढ़ के कुछ भी नहीं है, तेरे पैर पकड़ता हूं, मेरे भाई ते मिला दे। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, ओ विक्रम, भाई रे, भाई माफ कर दे भाई। ओ भाई, ओ भाई, लाडले, माफ कर दे भाई, माफ कर दे। ना भाई ना, तेरी कोई गलती कोन्या, जब तो तू भी रांड का चक्करां में फंस रो थो। हाँ भाई। मन्ने तेरे ते पहला कही थी, अके काला नाग कदे ना अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सके, चाहे 100 बे गंग नवा ले, एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अर भाई ये लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। बेटा रे, गलती होगी, आंख खुल गई आज मेरी। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए लाडले। कर ले, तू कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्ने सच्चाई पहचान लई, अबे हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। भाई, अब मेरा एक हुक्म है, एक काम कर, आज के बाद मैं घोषणा करता हूं उज्जैन नगरी वालों के लिए कि अब मैं उज्जैन में नहीं रहूंगा। राजपाट की ताली ले ले। ना भाई ना, ताली तू ही राख। आज के बाद तू राजा। भाई राजा तू। विक्रम, तू राजा। भाई राजा तू। राज कर ले। भाई कर ले 2-4 साल और। सज्जनों, उसी टाइम राजा बना दिया विक्रम, और आगे चल के ये विक्रम दुनिया में वीर विक्रमादित्य के नाम से जाना गया। एक बात और बता दूं, हमारा हिंदू धर्म है, लेकिन हिंदू धर्म में हमें हिंदू धर्म की सारी बात नहीं पता। आज ये कौन सा सन चल रहा है? 2018। लेकिन ये अंग्रेजों ने बनाए। हिंदुओं का तो कैलेंडर भी बहुत कम लोगों के घर में मिलेगा। उस पंचांग में देखना, हमारे जो सन है, साल है, वो विक्रमी सम्मत में होते, विक्रमी सम्मत में। उस्से दिन जिस दिन राजा बना, उसी दिन तै विक्रमी सम्मत साल भी शुरू हुए। ये भी ध्यान देने की बात है। हे राजपाट की ताली ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। भरतरी का दिल टूट गया, एक कोने में जाके खड़ा हो गया और भरतरी ने अपनी तलवार लिकाड़ के खुद की गर्दन काटने लगे तो गुरु गोरखनाथ ने आके हाथ पकड़ लिया। भरतरी महाराज, क्या करते हो? कि गुरुजी, मरूंगा, दुनिया तै मोह उठ गया। तो गोरखनाथ कहते कि भरतरी महाराज, याद करिए, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, पृथ्वी पे घूमने आए, लेकिन मृत्यु लोक के काम, क्रोध, मद, मोह, इस चक्कर में फंस गए। भरतरी महाराज, आप क्या सोचते हो? क्या आपकी पिंगला गलत है? आपका भाई गलत है? आपका कोतवाल गलत है? नहीं, ये सब किया धरा मेरा था, ये सब पवित्र है। आपका मोह भंग करने के लिए मन्नै यो सांग रचा। उसी टेम भरतरी को जोग दे दिया। अर लोगो, गोरखनाथ ने तीन आदमी अमर करे, एक तो बाबा भरतरी, एक गोपीचंद और एक पूरणमल। सजनो, उसी टेम जोग दे दिया और अलवर की पहाड़ी में आके बाबा भरतरी ने जोग लेके तप करया और आज दुनिया के दुख दूर होते भरतरी धाम पे जो भी जाता है। बोलिए भरतरी महाराज की। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया है। अमित चौधरी ने चिमटा ठाया, अमित चौधरी ने चिमटा ठाया। गुरु गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। आज पहली बार हमारे कलाकार, हम लोग आपके इस क्षेत्र में आए हैं। हमें नहीं पता था कि हमारी भाषा भी समझोगे, नहीं समझोगे। एक बार दिल खुश हो जाएगा। आपको भरतरी बाबा की कसम लगे, ताकि मुकेश सैनी जी दोबारा भी मौका दे। अगर आपको ये कलाकार, इनकी कलाकारी, ये गीत रागनी पसंद आए, समझ आए, तो हाथ उठा के एक बार बता दो कितने लोगों के आए। मुकेश जी, बहुत बहुत धन्यवाद, आपने इस जनता के दर्शन। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, हाँ, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाड़ा सै। और बताया क्या? कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाड़ा सै। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। ओ गुरुजी। और नू कहने लग गया कि मन्नै बहू तो बहुत देखी, लेकिन इससे सब पीछे हैं। नू कहने लगे, कती झूठ नहीं बोलता, कती माँ कसम, कती एंडी पीस थी, एंडी पीस। ले मुंह दिखाई, जगमाल कैशियर, 20 रुपए। अच्छा, मुंह दिखाई दे रहे हैं। हाँ। बहुत बहुत धन्यवाद जी। आइए, पहली बात के माध्यम से के बताया भला? हाँ, हाँ। झूठ ना की सलवार कुर्ता जाली का, न्यू चाहा ना जाए नखरे आली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, न्यू चाहा ना जाए नखरे आली का। कहते हैं प्रेमी सज्जनों कि देवर भाभी का ऐसा प्यार होता है कि अगर घर में दो भाई हों, अगर दोनों भाई में से अगर बड़े भाई की शादी हो जाए तो छोटे भाई के मन में 2-4 दिन बाद लड्डू फूटने लगते हैं भाभी को देख करके, है ना? वो भी अपनी माँ ते नू कहने लग गया कि माँ देख, अब इसकी तो शादी हो गई, लेकिन अब जल्दी से जल्दी मेरा भी जुगाड़ कहीं बिठा दे। और सबसे पहले देवर अपनी भाभी से पूछता है कि भाभी, तेरी भी कोई साली आली है या नहीं है? पूछता है ना। आइए, दूसरी बात के माध्यम से कैसे कवि ने के बताया भला? हाँ। फेर मैं बोल्या मेरी लाडी लड़ा ले री भाभी। फेर मैं बोल्या मेरी लाडी लड़ा ले री भाभी। मन्ने तेरी गोडां के बीच बिठा ले री भाभी। मन्ने तेरे गोडां के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। मेरे ते वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे ते वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, वो तो फूल सिंह का साला से। वो देखण ने, हाँ, वो देखण ने ना जाइयो धर का गाला। वो देखण ने ना जाइयो जान का गाला से। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से बरसता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। और इस रागनी पे खुश होके 100 रुपए से, ओहो भाई वाह, I love you. 100 रुपए से भाई ने मान सम्मान किया, 500 रुपए से प्रीतम क्रेन सर्विस नीमराणा 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत कोई बात नहीं आशीष, ये मेरा छोटा देवर है और देवर भाभी के बीच में नोक झोंक चलती रहती है। बिल्कुल। है ना? पर कहते हैं प्रेमी सज्जनों कि जीवन को जीने के लिए एक जीवन साथी की जरूरत पड़ती है। कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तूने खा लिया लड्डू? खा लिया? दो दो बार? देख लो जी, आजकल का जमाना ऐसा हो रहा है, एक लड्डू तो किसी पे कुछ असर करता ही नहीं, दो दो चाहिए आज की डेट में भी। आइए, वो कैसे छोरा और तीसरी बात के माध्यम से फूल सिंह नौटंकी के बारे में के बताने लगे भला, कैसे के बताया? फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। भाई मेरा क्या। बहुत अच्छे गुरुजी। नू कहने लग गया कि देख, मैं तो फूल सिंह की नौटंकी को देख के आ गया, पर आप मत देखने जाना, आप लोग देखने मत जाना। अगर तूने देख लिया तो मैं तो अपनी जान बचा के आ गया, लेकिन तू नहीं बच पाएगा। कहने लग गया चौथी बात के माध्यम से अपने यार दोस्तों को समझाते हुए, के बताया कवि ने भला गुरुजी? मारे जाओगे तुम जितने तो छोरे। छोरे, मारे जाओगे तुम जितने तो छोरे सारे। बहुत करे से मत नखरे रे प्यारे, प्यारे, बहुत करे से मत नखरे रे प्यारे, प्यारे। सोरखी गाँव यो सारा फिरेगा मारा मारा। सोरखी गाँव ये सारा फिरेगा मारा मारा। चले ना विनोद का चाला, फिरेगा ये तो कुंवारा। चले ना विनोद का चाला, फिरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, बचा लो इसने। नत साबत गाम रुखाळा से। कोए देखण ने, कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गारा से। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गारा से। बहू सुथरी से, बहू सुथरी से, फूल सिंह की कती चाला से। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गारा से। कोए देखण ने ना जाइयो, जान का गारा से। कोए देखण ने ना जाइयो, जान का गारा से। कोए देखण ने ना जाइयो, जान का गारा से। कोए देखण ने ना जाइयो, जान का गारा से। कोए देखण ने ना जाइयो, जान का गारा। धन्यवाद जी। आजा। या को मेरे भाई लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले। तू हाँ? ले। हैं? चना खड़ा सी। चना खड़ा सी? चना खाओ, टाट खाओ। और दारू पियो। आने घर से बाहर काढ़ो, रोटी पक जूंगा। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, हाँ, फूंक लिकड़ गया है। फूंक लिकड़ गई है कि? जी, टूट के आऊंगा, और तो सब किम काम करे से। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के? इसने ना छेड़े, लुगा मन मत छेड़ा, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रंडा। नू कह, तीन है मेरे, तीन है इसकी। जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। लूलू बेटा इधर आ। आजा रे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये हाँ, इसे यो है क्या मेरा बाप? ओ, तुझे पता नहीं है? मैं यूं तेरा बाप, मतलब। भी पी के यार है मेरी। शर्म नहीं है सै बेटा, एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरण दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। आए, घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। हाँ, तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। अरे ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे दुकान में, मैं दूँ तुम। अरे, हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना, तो छोरा भी ऐसे ही हो जाएगा। क्यों हो जाएगा छोरा? दारूबाज। अरे, इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना। तू समझाता क्यों ना है अपने बाप को? हाँ जी, समझा दे बेटा। ना, ना। आजा ना। कैसे डर रहा है तू? समझा बाप ने। आजा, प्यार तै समझा। ये पीटता है मने। पीट, तू पीट दे इसे। अब ना पीटूं, आजा। मम्मी ले जाओ, दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। आ, छोड़। तो फूट गया, फूट गया। बेटे, दारू पी कर न्यू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। हाँ। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। अखली, ए पताशो। कह दे, के कहना चाह रहा है? मैं न्यू कहूँ घर चल। न्यू बता, तू दारू पी के क्यों आया? दारू पी के क्यों आया? तन्ने लेन आया हूँ, घर चल। मैं तेरी गैल नहीं जाऊंगी, निकल यहाँ से। क्यों नहीं जाएगी? तू एक नंबर का बेवड़ा है, न्यू नहीं जाऊंगी। तो निकल घर से बाहर। मेरी बात सुन ले। सुना। न्यू नहीं लिकड़ूंगा, लेकर जाऊंगा। देख, मैं तेरा घर पहले ही छोड़ के आई हूँ कि तू दारू बहुत पीता है, इसलिए मैं तेरी गैल नहीं जाऊंगी। तो दारू पीण में कोई खराबी कोन्या। खराबी कोना? ना। न्यू बता, खूबी क्या है दारू पीने में? सारी खूबी खूबी है बावली। दारू पी के आदमी ने शेर के स्यामी छोड़ दे, शेर भी साला नू कह, न्यू के आ गया है आज। पागल। हाँ। न्यू देख, तेरे फेफड़े खराब हो जाएंगे, मर जाएगा तू जल्दी। अरे मरना तो है, मरे बाद ससुरे फेफड़े फूके तो के। देख, मैं तुझे बता चुकी हूँ, मैं तेरे साथ नहीं जाऊंगी, निकल यहाँ से बाहर। सुन ले मेरी बात एक बार। क्या है अपनी बात? अरे चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू? तो सुन मेरी बात। हाँ। तेरी गैला ना जाऊं हो, मेरी गैला नहीं जाओ और क्यों दांत टूटे आले ताऊ गैला जागी कित गया? तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। रे चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू? चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू? तेरी गैला ना जाऊं हो। तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। चाल गोरी। चाल गोरी। रे, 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 रे। चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू? चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू? ओहो, ओ दापो। हाँ। सुन मेरी बात, जब से मैं तेरे साथ शादी करके आई हूँ ना, एक भी दिन सुख का नहीं दिया तूने मुझे। क्यों? क्यों? दारू पीता है इसलिए। बावली, दारू पी के तन्ने फिर भी किसी भी चीज की कमी रहन दियो तो देख, ओहो, लिपस्टिक, काजल, बिंदी, सूट, सिलवार। सब पीहर का है। हैं? पीहर का है सब। ये सारी चीज? हाँ। ओ, ये सूट कित तै लाई? पीहर ते। अरे ये बाली? पीहर ते। यो घड़ी? पीहर ते। ये चूड़ी? पीहर ते। ये सिलवार? पीहर ते, पीहर ते, ये पीहर ते। छोरा? ना, कौन था छोरा? यो बैठा रे। देख, इसके तो दांत भी मिले हैं तेरे पे। तेरे पे मिले हैं इसके दांत। अच्छा, ठीक है। पूछ ले किसका है यू? कित तै लाई? पीहर ते ना। पागल पीहर ते नहीं लाई, तेरा ही है यू। मैं न्यू सोचूं, मेरी अर इसकी, मेरे ससुरे की शक्ल क्यों नहीं मिलती? बेटा उठिए, खड़ा हो। मिले सै? एक बार इसे न्यू कह दे, पापा। पापा। ले। सुण, मेरी तो पापा कोई बात ना, पर तू मम्मी ना कहवा दिए, नहीं इसका असली पापा गैल हो लेगा। सुन मेरी बात। आधी रात घर ने आवे, आके इंग्लिश छाटे से। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे से। मैं सारी हाण पीऊं कोन्या, ज्यादा चाले काटे से। आधी रात घर ने आवे, आके इंग्लिश छाटे से। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे से। मैं सारी हाण पीऊं कोन्या, ज्यादा चाले काटे से। अरे बात बात में डांटे से। अरे बात बात में डांटे से, ना करता काम हिसाबी तू। चाल गोरी, ना जाऊं। चाल गोरी, ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों करी से खराबी तू। हाँ। चाल गोरी सासरे, क्यों करी से खराबी तू। दो आंसू लेके आंखों में तुम लाश पे मेरी आ जाना। मैं दुनिया, मैं दुनिया तेरी छोड़ चला, जरा सूरत तो दिखला जाना। आजा। सुन मेरी बात, देख ले, अभी सही से खड़ा नहीं हो रहा है तू। खड़ा हूँ, बिल्कुल सावधान। ये आ गो मेरे भाई लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले। तू हाँ? ले। हैं? चणा खड़ा सी। चणा खड़ा जी? चणा खाओ, टाट खाओ। और दारू पियो। आने घर से बाहर काढ़ो, रोटी पक जू। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, फूंक लिकड़ गया है। फूंक लिकड़ गई है कि? कि टूट के आऊंगा और तो सब किम काम करे से। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? हाँ। अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के? इसने ना छेड़े, लुगा मन मत छेड़ा, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रंडा। नू कह, तीन है मेरे, तीन है। इसकी जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। तू आ गया। सब तेरे पीछे पीछे री, बहू बतेरी गाम में तेरे से नीचे नीचे री। बहू बतेरी गाम में तेरे से नीचे नीचे री। आजकल की बहुआं में भी बोले दूती से। बोले दूती से। मरे गाम में मर जानी तेरी हवा कसूती से। मरे गाम में मर जानी तेरी हवा कसूती से। तो। यो कतई नाग है, नाग। ए ले। भाई वाह, मैं दे दूंगा मैंने काका। ना, तुझे ना दे यो। अच्छा, ले तो तू ही ले ले फिर यो। ला। ये ले, तीन। जीता रहो, जीता रहो। तेरे बालक बच्चे बने रहे, जा। ले। सुन ले मेरी बात। ओहो। तेरी सैंडलां ने काट बगाई, सैंडलां ने, तेरी सैंडलां ने काट बगाई, बगाई सारी गाल वा मेरी। तेरी सैंडलां ने काट बगाई, बगाई सारी गाल वा मेरी। सुन, के सुख देख्या तेरी गैल मैं, बहुत घणी तुक पाई मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। के सुख देख्या तेरी गैल मैं, बहुत घणी तुक पाई मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। तू जीरो सै कमाई में। हो। तू जीरो सै कमाई में और रखे शौक नवाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू। चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू। मौज लगे गई है तेरी, मौज लगे गई। ए, मौज लगे गई है मेरी, मौज लगे गई है। जदों दी मैया ने, जदों दी मैया ने मेरी बांह फड़ लई। मौज हो गई रे मेरी, मौज हो गई है, मौज हो गई है मेरी, मौज हो गई है। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। सीधी सीधी चाले ने के फायदा सै तमाशे में, तू सीधी सीधी चाले ने के फायदा सै तमाशे में। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले ने के फायदा सै तमाशे में, तू सीधी सीधी चाले ने के फायदा सै तमाशे में। मैं पैर धरूं ना रासे में। मैं पैर धरूं ना रासे में, तू सुन ले बोल जवाबी तू। चाल गोरी, चाल गोरी, चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू। चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू। कर लूं। चूज कर ले। मेरे तो इसी जी में आओ, मैं तमने दोनों ने ही चूज कर लूं। ओए। हाँ। कम बोल। ये बता, तू दारू पीनी छोड़ेगा या नहीं? हाँ, हल तो बात छोड़ूंगा नहीं, सुन। छोड़ दूंगा, पर तीन शर्त है मेरी। कौन सी? पहली शर्त यो, कोई ब्याह शादी हो तो पीऊंगा। चल पी लिए, कोई दिक्कत नहीं। हाँ, दूसरी शर्त यो, कोई जन्मदिन, त्योहार, होली, दिवाली पीऊंगा। चल ठीक है, जा, छोड़ दिया। और तीसरी शर्त यो, मेरे मन में होगी जिब पीऊंगा। ओए, ऐसा कुछ नहीं है। आज तू देख ले कि तुझे दारू पीनी है या मेरे साथ रहना है। दारू, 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 दारू चाहिए। चाहिए तो निकल यहाँ से। चल, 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 निकल, निकल, निकल यहाँ से। सुन, तेरी बहू, तेरो थोड़ी घर बिगड़ रो से, घर मेरो बिगड़ रो से, बावले। सुन। हाँ। मैं छोड़ दूंगा, छोड़ दूंगा, प्यार ते। छोड़ देगा? हाँ। ओ मेरा बाबू। ओ मेरी बूबू। छोड़ दे दारू पीनी। छोड़ दे। सुन मेरी बात। कह दे। ओए। रूठ के ना जाना मेरी जान सजना, एक दिन छोड़ जाणा वे जहान सजना। रूठिए ना जाना मेरी जान सजना। एक दिन छोड़ जाणा ए जहान सजना। सुरेश मान मैं पसंद करो ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। सुरेश मान मैं पसंद करो ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी रे गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ला घर की ताली दे। ताली किसकी? चाबी। ताला तूला बेच बाच दिया कबाड़िया के। ओ। खुला पड़ा है। घर में कुछ ताला नहीं है? ताला नहीं है। पागल, घर में सामान ले जाएंगे उठा के। चोर? हाँ। घर में कुछ छोड़ा हो जिब लेके जाएंगे ना। यानी कि सब कुछ बेच के खा गया? और? तो फिर अब घर जाके क्या करेगा? घर जाके आप कर लेंगे, तू चाल चहल पहल ले जाएगी आप ही। और बालक? हाँ। बालक? बालक? बालक मामा के छोड़ देंगे थोड़े दिन। पागल है तू, बालकों को भी साथ लेके जाएंगे। तो वो करेंगे, पहले घर तो चाल। लूलू बेटा, इधर आ। आजा रे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये। हाँ, इसे यो है क्या मेरा बाप? ओ, तुझे पता नहीं है? मैं ही हूँ तेरा बाप, मन्ने पैदा करया तू। पी पी के यार है मेरी। शर्म नहीं है इसे बेटा? एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरन दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। अरे घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो हाँ, तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। अरे तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। अरे ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे कन दुकान में, मैं दूँ तुम। अरे हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना तो छोरा भी ऐसे ही हो जाएगा। क्यों हो जाएगा छोरा? दारूबाज। अरे इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना, तू समझाता क्यों ना है अपने बाप को? आजा समझा दे बेटा। ना, ना। आजा ना। कैसे डर रहा है तू? समझा बाप ने। आजा, प्यार ते समझा। ये पीटता है मने। पीट, तू पीट दे इसे। अब ना पीटू, आजा। मम्मी ले जाओ, दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। आ, छोड़। फूट गया, फूट गया। बेटे, दारू पीकर न्यू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। हाँ। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। सुरेश मान मैं पसंद करो ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीनी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीनी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। चल खोलू घर के ताले ने। चल खोलू घर के ताले ने, ना दे दे मन्ने चाबी तू। चाल गोरी। चाल चाल गोरी। चाल। पिंगला रानी। आइए पिया जी, आइए मेरे स्वामी, आहा। आइए मेरे प्राणनाथ। क्या बात है। आइए मेरे पति परमेश्वर। वाह। पिया जी। हाँ। आज आप इतनी जल्दी अपने महल में, क्या बात है? क्या किसी और को आणा था क्या तेरे महल में? जल्दी आ गया? नहीं, नहीं, नहीं महाराज, आप इतनी जल्दी आ गए, कुछ जरूरी काम है क्या? हाँ। बताइए। मैं दरबार में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया। अरे! और यमराज कहता है कि भरतरी, तेरी उम्र पूरी हो चुकी है, आज तेरा मृत्यु का दिन है। और यमराज मेरे प्राण निकालने ही वाला था। मैं हाथ जोड़ के यमराज तै बोल्या कि यमराज भाई, तू मन्नै लेके तो जावेगा, मान्या कोन्या, पर मुझे 1 मिनट का समय दे दे, मैं अपनी प्राणों प्यारी पिंगला के आखिरी दर्शन कर लूं। पिंगला, मैं तेरे दर्शन करने आया हूं। आज के बाद तेरे माथे का सुहाग सिंदूर खत्म हो गया, मैं मरने वाला हूं। पिया जी, ये आप क्या कह रहे हैं स्वामी? अगर आपको कुछ हो गया तो मेरा क्या होगा? तेरा? तन्नै ऊँटणियां तै घणा ही है, मेरा के होगा, नू देख। नहीं पिया जी। मरने वाला हूँ। जब तक मैं जिंदा हूँ, आपको कुछ नहीं हो सकता पिया जी। हाँ, बस यही बात सुनना चाह रहा था। पिंगला, तू चाहे तो मेरे प्राण बचा सकती है। कैसे? मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया। हाँ, बिल्कुल। जिसे खा के इंसान अमर हो जाता है। हाँ। जा, उस अमर फल को लेके आ, मैं खा लूंगा, यमराज चला जाएगा। तू अमर होके के करेगी? मैं मरण वाला हूँ, तू तो घणे ही जीवेगी बे। पिया जी। हाँ। वो अमर फल तो मैं खा गई। खा गई? हाँ। ना, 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 देख, तेरे बहम है, भीतर धरया होगा। नहीं, नहीं, सच्चे पिया जी, वो तो मैं उसी टाइम, उसी वक्त खा गई थी। अब तो मेरे पेट में गल भी गया होगा। अरे, किमे छोत को छात को बचे हो, वाए ला दे। खा गई? खा गई। अमर फल खा गई? खा गई। एक काम कर, ले एक अमर फल और खा ले। देख, खाया कोन्या, जादू तो मेरे कने आ गया। ऊ के कर रही है? महाराज। ओए है। ये वो अमर फल नहीं है महाराज, वो तो मैं खा गई। झूठ ना बोले। सच्ची महाराज। अरे, तेरी गलतियों का पर्दाफाश हो गया डायण, अपने मुंह ते बता दे। खा गई महाराज, मेरे पेट के अंदर, मैं कैसे निकालूं अब? ले तलवार ते तेरा पेट काट के देखूं? महाराज ने। क्योंकि मरेगी तो तू है नहीं, अमर फल खा लिया तन्ने। नहीं। काटूं तेरा पेट? नहीं महाराज, ऐसी मजाक मत करो आप। मजाक? हाँ। अरे मजाक कम तो तन्ने मेरा नाश कर दिया। क्या कर दिया? सुन मेरी बात। के? ये देख, ये किसको दिया ये अमर फल रानी, मन्ने साची साच बता दे। साची साच। इब सच बता दे। तो सुनिए मेरी बात। कहिए। अरे पेट पाड़ के कैसे काटूं साजन मने बता दे, पेट पाड़ के कैसे काटूं साजन मने बता दे। किसको दिया अमर फल रानी, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं साजन मने बता दे, पेट पाड़ के कैसे काटूं साजन मने बता दे। ये देख, देख इसको पहचान। वो खा लिया मैंने। ये है, है नहीं। यो वही अमर फल असली है, देख पहचान इसको। मैं नहीं जानती इसको, वो मैं खा चुकी हूँ। वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तन्ने। दिखे कसम राम की खाऊं साजन। ए खा लिया हाथ हाथ मने, कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथ हाथ मने। किसते जोड़ी यारी। दी तन्ने। बता दे। क्या बकवास कर रहे हो महाराज? आपको पता है आप क्या बोल रहे हो? अच्छा? हाँ। मैं गलत कह रहा हूँ? बिल्कुल। कौन तेरा वो यार है बाबण, कह दे साची साच मने। मैं ते पति धर्म पे कायम सूं थारी। ए नहीं बिगाड़ी जात मने, पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मने। नहीं है कोई तेरा यार? कोई भी यार नहीं है मेरा। नहीं है? नहीं है। हरामजादे, खड़ा हो। फिर यो कौन है? ए, यो कौन है? मैं नहीं जानती ये कौन है। बोलो साहब, बोलो। ये तो नहीं जानती तेरे को। पिंगला, मैं हूँ तेरा यार कोतवाल, जो रोज मिलने के लिए आया करता था। आप कौन हो भाई साहब? मैं नहीं जानती आपको। भाई साहब। जी। एक मिनट, ये फूफा मन्ने कह दे। दिया कोतवाल ने भेद खोल तेरा। कोतवाल ने भेद खोल तेरा। तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन। ए, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। ये रहा सबूत। बोलो, के बात ज्यादा लगे है? अरे किमे बोल। महाराज, महाराज। नीच, शर्म नहीं आई? ये तो कहती है तेरे को जानती नहीं, तू कहता कि अमर फल इसने दिया। महाराज। हाँ। मैंने इसी से लिया था अमर फल। पिंगला, बोल, अब क्या बोलेगी? प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। एक मिनट। हाँ। तू इधर आ। हाँ। एक बात बता। हाँ। जब मैंने तुझे मना की थी, हाँ, कि जब तक मैं महल के अंदर तुझे ना बुलाऊं, अच्छा, तो तू आइए मत, तो बिना बुलाए महल के अंदर क्यों आया? आने की इच्छा तो नहीं थी, लेकिन महाराज ने चार जल्लाद भेजे, मेरे मार मार के मेरा पिछवाड़ा सुजा दिया, यहाँ तक बुला। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं। हाँ। अगर महाराज ने तुझे मार दिया, हाँ। पर एक बात बता, हाँ। जो तेरे मेरे बीच की बात है वो तो नहीं बताई तने महाराज को? वो सोडास वाली? आ! बता दी, बता दी। बता दी? बता दी। मतलब जो तेरे मेरे बीच की बात है तूने बता दी महाराज को? वो रात वाली सारी बता दी। ये तूने क्या कर दिया? अब तू मरेगा। मरूंगा? हाँ। मैं मरूंगा? तू मरेगा। पिंगला, कुछ थोड़ा सा रहम करो। मैं क्या करूं? तुम ही कर सकते हो जो भी कर मैं भी मरूंगी अब। जिस तरह से तुमने छोटे देवर विक्रम को मरवा दिया, इसी तरह से बूढ़े भरतरी को भी मरवा दे। अब कुछ नहीं हो सकता, अब नहीं हो सकता कुछ भी। क्यों? तूने सारा खेल बिगाड़ दिया। पिंगला, मेरी बात सुन ले। कह दे। सुन ले। कह। ए बिना खोट मरवाया रानी, बिना खोट मरवाया रानी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई मेरा। ए भेद खोल दिया सारा, जान फंद में फंसा दई मेरा, भेद खोल दिया सारा। उस राजा ने मालूम पाटगी। उस राजा ने मालूम पाटगी, इब दंड मिलेगा भारा। अरे इतने दिन देखे, इतने दिन लई मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। इतने दिन लई मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। ए त्रिया चरित्र रचा के रानी, त्रिया चरित्र रचा के रानी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। अब जान तो मैं बचाऊंगा तेरी। जल्लाद, गिरफ्तार कर ले इसको। अरे पकड़ो, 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 पकड़ो। इधर बैठ। भागता है, खड़ा हो। अच्छा, पागल आदमी है। महाराज। शर्म नहीं आई? महाराज। अरे, अरे, अरे। ओ महाराज, ओ महाराज, पीछे। महाराज, इसे हजार बार कह रहा कि पीछे मत मारा कर। ले फिर पीछे मार दे। क्यों? महाराज, मेरी माँ ने मना कर रहा कि बेटा पीछे मत मरवाया कर, दर्द बहुत होवे महाराज। जल्लाद, इसको लेके जा और इसकी सजा ये है, इसके 300 टुकड़े करके कौवे, चील, गिद्धों को खिला दिए जाए। ठीक करा भाइयों? हो। पिंगला, ईब ते फूटे मुंह ते कह दे, तेरे ते गलती होगी। अरे कुलटा, मेरे घर का नाश कर दिया। आज मेरे वो दिन याद आवे भाइयो, मेरा भाई मरती आणा न्यू कह गया, आज का बोला याद राखिए विक्रम भाई का, और दुनिया में ते खो देगा तने बहम। अरे महाराज। एक राणी होके नौकर ते, अरे मैं, क्या ये मेरे से ज्यादा सुंदर था? मेरे से ज्यादा पैसे वाला था? मेरे से बड़े ओहदे में था? नहीं महाराज। अरे किसी ने सही कहा लोगो कि जुए कैसा खेल नहीं अगर हार ना हो तो, चोरी कैसा माल नहीं अगर पुलिस की मार ना हो तो, अरे भाई जैसा प्यार नहीं तकरार ना हो तो, औरत कैसा वजीर नहीं बदकार ना हो तो, बदकार ना हो तो। अरे कुलटा, उस छोटे टाबर ने के बिगाड़ा तेरा? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज। अरे मुझसे बहुत बड़ी भूल हुई। तने माफ कर, कुलटा लिकड़ जा। माफ कर दूं? अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण होए, तेरे कारण हत्यारण। मन्ने विक्रम, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने नहीं। ए फूटी आंख सुआया, पकड़ लई चोरी उसने नहीं, फूटी आंख सुआया। हे परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। देखे बोला भी न जा साजन मेरा। ए जी मरने न आया, बोला भी न जा साजन मेरा, ए जी मरने न आया। के बोली? महाराज। हाँ। आज मैं अपनी नजरों से ही गिर गई महाराज। गिरना ही था तेरे को, कुलटा गिरना था। मुझे माफ कर दीजिए महाराज। तू के बोली जी मरने में? के बोली, जी मरने में आया? हाँ महाराज। हैं? अब मैं मरना चाहती हूँ महाराज, मुझे आप मार दीजिए। ओके, ठीक, ठीक बात। जल्लाद, महारानी की इच्छा पूरी कर दी जाए, मार दे ले जाके। जल्लाद! नहीं महाराज, नहीं। अरे तू ही तो कह रही कि मरना चाहती हूँ। महाराज, मैं तो मजाक कर रही थी। तेरी मजाक ने तो घर घाल दिए। महाराज। इब तेरी कोई माफी नहीं। महाराज, मुझे माफ कर दीजिए। देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, मैं आपकी अर्धांगिनी हूँ महाराज। भाइयों, माफी मांगे है, याद कर, मेरा भाई विक्रम तेरे से माफी मांगने आया था, आया था, नहीं आया था? अरे तूने मेरे भाई को माफ कर दिया होता तो आज हम तेरे को माफ कर देते। बात खत्म। कोई बात नहीं महाराज, अब कभी नहीं करूँ जीवन में ऐसा काम। अपन काठ की हांडी एक में चढ़े है। महाराज, वो तो चढ़ ली विक्रम की। अब महाराज, मुझे माफ कर दे। किस बिना पे तेरे को माफ कर दूं? देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, आपकी अर्धांगिनी हूँ। एक मिनट रुक, हर बात का जवाब ले। तू पत्नी है और वो माँ जाया भाई था। महाराज, आपने मेरे साथ में सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे। मैंने अपनी माँ के हाथ में हाथ दे के वचन दिया था रे कि मैं विक्रम की आंखों में कदी आंसू नहीं आण दूं। तेरे कारण भाई की आंख तक कढ़वा ली, क्यूकर माफ कर दूं? महाराज, माफ कर दीजिए। एक मिनट। आखिरी गलती। मेरे पास तो कोई तरीका नहीं है तुझे माफ करने का, लेकिन भाइयों, आप बताइए, क्या इसको माफ कर दिया जाए? अभी आधे आदमी कह रहे, कैमरा घुमा भाई सबके ओड़ को, कर दिया जाए क्या? पिंगला, तू औरत है, यहाँ औरतें बैठी है। आप बताइए माता बहनों, जो औरत भाई पे भाई मरवा दे, क्या उसको माफ कर दोगे आप? हाथ ठा के बताओ। सारा देश नाटै है, क्यूकर माफ कर दूं? महाराज जी, मुझे माफ कर दो। देखिए, गलती इंसान से होती है महाराज, और मैं भी इंसान हूँ, मुझसे गलती हो गई, अब नहीं करूंगी कभी भी ऐसा। भाइयों, आप तो मना कर रहे हो, लेकिन मैं माफ कर रहा हूं इसको। लेकिन एक शर्त पे माफ करेंगे, अगर आपका दिल भी उस बात को कहे तो मेरी बात सुनने के बाद बस एक हाथ ठा के कह दियो, भाई सही कह रहा है भरतरी। बताऊं कौन सी बात? बताइए महाराज। हम तेरी जान बख्शीश करें, हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मिला दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? नहीं आ सकता ना? नहीं महाराज। तो जल्लाद, मेरा हुक्म भी उल्टा नहीं आएगा, ले जाइए। मैं तो पाटों के बीच बसी, तू ए मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच बसी तू, मेरी जान बचा दे। और हुक्म ये है जी। कि पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिए, इसकी शक्ल पे, चेहरे पे दही और शहद गेर के खूनी कुत्ते छोड़ दिए। जब वे खूनी कुत्ते नोच नोच के खाएंगे, अरे तब पता चलेगा कि बेकसूर टाबर ने क्यूकर मरवाया जाए। महाराज, रहम कीजिए महाराज। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। मेरे भाई विक्रम को मार दिया। बिल्कुल। उस कोतवाल को? हाँ, उसे भी मार दिया। रानी पिंगला को? महाराज, उसको भी मार दिया। लेकिन अभी एक इंसान और मरेगा। महाराज, वो कौन है? इस पूरे कूड़े की जड़ है वो, नाश की जड़ ही वो है। अच्छा। अपनी तलवार लिकाड़ और भरतरी की गर्दन काट दे। महाराज, आप? अरे, जब मैं अपनी रानी के फरेब को नहीं समझ पाया, भाई के प्यार को नहीं समझ पाया, अपनी प्रजा के प्यार को के देखूंगा? भाई, मेरे भाई विक्रम की आत्मा भटक रही होगी। देखे, तू मेरी गर्दन काट दे, मेरी आत्मा विक्रम की आत्मा के पैरों में पड़ के माफी मांगेगी। लेकिन महाराज, अब आप कान खोल के सुन लीजिए महाराज, अभी तो आपकी इस दुनिया के अंदर महाराज बहुत कुछ बचा हुआ है, बहुत कुछ बचा हुआ है। सब कुछ खत्म हो गया। अरे महाराज, मैंने आपके भाई विक्रम को मारा नहीं है महाराज, बल्कि वो अभी जिंदा है, जिंदा है, जिंदा है। मेरा भाई जिंदा है? बिल्कुल। तू झूठ बोलता है। महाराज, कदापि नहीं। अरे, तू दो आंख लेके आया था, एक कटोरा खून लेके आया था। महाराज, वो तो मैं एक जंगली हिरण को मार करके उसकी दो आंख निकाल कर ले आया था महाराज, उसका खून का कटोरा लेकर आया था महाराज, खून का कटोरा। तो क्या मेरा भाई जिंदा है? एक बार आदेश करो महाराज, इस भरे दरबार में आपके भाई विक्रम को हाजिर कर दूंगा। एक बार आदेश करो। ए जल्लाद, मैंने भगवान को नहीं देखा, लेकिन तेरे भीतर भगवान को देख रहा हूं। मेरा सिंहासन भी ले ले, अरे तेरा नौकर बन के रह लूंगा रे। भाई ते बढ़ के कुछ भी नहीं है, तेरे पैर पकड़ता हूं, मेरे भाई ते मिला दे। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, ओ विक्रम, भाई रे, भाई माफ कर दे भाई, ओ भाई, ओ भाई, लाडले, माफ कर दे भाई, माफ कर दे। ना भाई ना, तेरी कोई गलती कोन्या, जब तो तू भी रांड का चक्करां में फंस रो थो। हाँ भाई। मन्ने तेरे ते पहला कही थी, अके काला नाग कदे ना हपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सके, चाहे 100 बै गंग नवा ले, एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अर भाई, ये लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। बेटा रे, गलती होगी। आँख खुल गई आज मेरी। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए लाडले, कर ले तू कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्ने सच्चाई पहचान लई, अबे हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। भाई, अब मेरा एक हुक्म है, एक काम कर, आज के बाद मैं घोषणा करता हूं उज्जैन नगरी वालों के लिए कि अब मैं उज्जैन में नहीं रहूंगा। राजपाट की ताली ले ले। ना भाई ना, ताली तू ही राख। आज के बाद तू राजा। भाई राजा तू। विक्रम, तू राजा। भाई राजा तू। राज कर ले। भाई कर ले 2-4 साल और। सज्जनों, उसी टाइम राजा बना दिया विक्रम। और आगे चल के ये विक्रम दुनिया में वीर विक्रमादित्य के नाम से जाना गया। एक बात और बता दूं, हमारा हिंदू धर्म है, लेकिन हिंदू धर्म में हमें हिंदू धर्म की सारी बात नहीं पता। आज ये कौन सा सन चल रहा है? 2018। लेकिन ये अंग्रेजों ने बनाए। हिंदुओं का तो कैलेंडर भी बहुत कम लोगों के घर में मिलेगा। उस पंचांग में देखना, हमारे जो सन है, साल है, वो विक्रमी सम्मत में होते, विक्रमी सम्मत में। उस्से दिन, जिस दिन राजा बना, उसी दिन तै विक्रमी सम्मत साल भी शुरू हुए। ये भी ध्यान देने की बात है। हे राजपाट की ताली ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। भरतरी का दिल टूट गया, एक कोने में जाके खड़ा हो गया और भरतरी ने अपनी तलवार लिकाड़ के खुद की गर्दन काटने लगे तो गुरु गोरखनाथ ने आके हाथ पकड़ लिया। भरतरी महाराज, क्या करते हो? कि गुरुजी, मरूंगा, दुनिया ते मोह उठ गया। तो गोरखनाथ कहते कि भरतरी महाराज, याद करिए, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, पृथ्वी पे घूमने आए, लेकिन मृत्यु लोक के काम, क्रोध, मद, मोह, इस चक्कर में फंस गए। भरतरी महाराज, आप क्या सोचते हो? क्या आपकी पिंगला गलत है? आपका भाई गलत है? आपका कोतवाल गलत है? नहीं, ये सब किया धरा मेरा था, ये सब पवित्र है। आपका मोह भंग करने के लिए मन्ने यो सांग रचा। उसी टेम भरतरी को जोग दे दिया। अर लोगो, गोरखनाथ ने तीन आदमी अमर करे, एक तो बाबा भरतरी, एक गोपीचंद और एक पूरणमल। सजनो, उसी टेम जोग दे दिया और अलवर की पहाड़ी में आके बाबा भरतरी ने जोग लेके तप करया और आज दुनिया के दुख दूर होते भरतरी धाम पे जो भी जाता है। बोलिए भरतरी महाराज की। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया है। अमित चौधरी ने चिमटा ठाया, अमित चौधरी ने चिमटा ठाया, गुरु गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। आज पहली बार हमारे कलाकार, हम लोग आपके इस क्षेत्र में आए हैं। हमें नहीं पता था कि हमारी भाषा भी समझोगे, नहीं समझोगे। एक बार दिल खुश हो जाएगा। आपको भरतरी बाबा की कसम लगे, ताकि मुकेश सैनी जी दोबारा भी मौका दे। अगर आपको ये कलाकार, इनकी कलाकारी, ये गीत, रागनी पसंद आए, समझ आए, तो हाथ उठा के एक बार बता दो कितने लोगों के आए। मुकेश जी, बहुत बहुत धन्यवाद, आपने इस जनता के दर्शन। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, हाँ, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाड़ा सै। और बताया क्या? देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। बहू सुथरी से, बहू सुथरी से, फूल सिंह की कती चाला से। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। ओ गुरुजी। और नू कहने लग गया कि मन्ने बहू तो बहुत देखी, लेकिन इससे सब पीछे है। नू कहने लगे, कती झूठ नहीं बोलता, कती माँ कसम, कती एंडी पीस थी, एंडी पीस। ले मुंह दिखाई, जगमाल कैशियर, 20 रुपए। अच्छा, मुंह दिखाई दे रहे हैं। हाँ। बहुत बहुत धन्यवाद जी। आइए, पहली बात के माध्यम से के बताया भला? हाँ, हाँ। झूठ ना बोलूं, मैं तो साच बताऊं रे यारो। झूठ ना बोलूं, मैं साच बताऊं यारो। सारे मिलके मन्ने जीते रे मत ना मारो। ये सारे मिलके मन्ने जीते ना मारो, मारो। मन्ने जब देखी जाके, रे घुंघटा उसका उठा के, जाऊं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा से चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस, और ठुकरां भी साला से। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। ओए, रेशमी सलवार कुर्ता जाली का, रुचा ना जाए नखरे वाली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रुचा ना जाए नखरे वाली का। कहते हैं प्रेमी सज्जनों कि देवर भाभी का ऐसा प्यार होता है कि अगर घर में दो भाई हों, अगर दोनों भाई में से अगर बड़े भाई की शादी हो जाए, तो छोटे भाई के मन में 2-4 दिन बाद लड्डू फूटने लगते हैं भाभी को देख करके, है ना? वो भी अपनी माँ ते नू कहने लग गया कि माँ देख, अब इसकी तो शादी हो गई, लेकिन अब जल्दी से जल्दी मेरा भी जुगाड़ कहीं बिठा दे। और सबसे पहले देवर अपनी भाभी से पूछता है कि भाभी, तेरी भी कोई साली आली है या नहीं है? पूछता है ना। आइए, दूसरी बात के माध्यम से कैसे कवि ने के बताया भला? हाँ। फेर मैं बोल्या, मेरी लाडी लड़ा ले री भाभी। फेर मैं बोल्या, मेरी लाडी लड़ा ले री भाभी। मन्ने तेरी गोडा के बीच बिठा ले री भाभी। रागनी पे खुश होके 100 रुपए से। ओहो भाई वाह, I love you. 100 रुपए से भाई ने मान सम्मान किया। 500 रुपए से प्रीतम क्रेन सर्विस नीमराना 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत कोई बात नहीं आशीष, ये मेरा छोटा देवर है और देवर भाभी के बीच में नोक झोंक चलती रहती है। बिल्कुल। है ना? पर कहते हैं प्रेमी सज्जनों कि जीवन को जीने के लिए एक जीवन साथी की जरूरत पड़ती है। कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तूने खा लिया लड्डू? खा लिया? दो दो बार? देख लो जी, आजकल का जमाना ऐसा हो रहा है, एक लड्डू तो किसी पे कुछ असर करता ही नहीं, दो दो चाहिए आज की डेट में भी। आइए, वो कैसे छोरा और तीसरी बात के माध्यम से फूल सिंह नौटंकी के बारे में के बताने लगे भला, कैसे के बताया? फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। मेरी भी जान बचा दो, मेरा तम ब्याह करवा दो। मेरी भी जान बचा दो, ब्याह करवा दो। फूल की साली ला दो, मेरा तम न्याह करवा दो। फूल की साली ला दो, मेरा तुम ब्याह करवा दो। फूल ने कह दो, फूल ने कह दो, जीवण की टाळां से। कोए देखण ने, कोए देखण ने ना जाइयो, जाण का गाळा से। कोए देखण ने ना जाइयो, जाण का गाळा से। ओ मेरी महबूबा। अच्छा। महबूबा, महबूबा, तुझे जाना है तो जा, तेरी मर्जी मेरा क्या। पर देख जो रूठ के चली जाएगी, तेरे साथ ही तेरे मरने की खबर आएगी। ओ मेरी महबूबा, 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 तुझे जाना है तो जा, मेरी मर्जी मेरा क्या। बहुत अच्छे गुरुजी। नू कहने लग गया कि देख, मैं तो फूल सिंह की नौटंकी को देख के आ गया, पर आप मत देखने जाना, आप लोग देखने मत जाना। अगर तूने देख लिया तो मैं तो अपनी जान बचा के आ गया, लेकिन तू नहीं बच पाएगा। कहने लग गया चौथी बात के माध्यम से अपने यार दोस्तों को समझाते हुए, के बताया कवि ने भला गुरुजी? मारे जाओगे तुम जितने तो छोरे। छोरे, मारे जाओगे तुम जितने तो छोरे सारे। बहुत करे से मत नखरे रे प्यारे, प्यारे, बहुत करे से मत नखरे। भायलो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले तू। हाँ? ले। हैं? चणा खड़्या सै। चणा खड़्या सै? चणा खाओ, टाट खाओ। अर दारू पियो। अने घर से बाहर काढ़ो, रोटी पो के दूंगा। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, फूंक लिकड़ ज्या है। फूंक लिकड़ गई है कि? टूट के आऊंगा और तो सब किम काम करे सै। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के। इसने ना छेड़े, लुगाई ने मत छेड़े, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रंडा। नू कह, तीन है मेरे, तीन है इसकी। जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। लूलू बेटा, इधर आ। आजा रे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये हाँ, इसे यो है क्या मेरा बाप? ओ, तुझे पता नहीं है? मैं ही हूँ तेरा बाप, मन्ने पैदा करया तू। बीपी का यार है मेरी। शर्म नहीं है इसे बेटा, एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरण दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। अरे घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। अरे तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। अरे ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे दुकान में, मैं दूँ तुम। अरे हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना तो छोरा भी ऐसे ही हो जाएगा। क्यों हो जाएगा छोरा? दारूबाज। अरे इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना, तू समझाता क्यों ना है अपने बाप को? आजा समझा दे बेटा। ना, ना। आजा ना। कैसे डर रहा है तू? समझा बाप ने। आजा, प्यार तै समझा। ये पीटता है मने। पीट, तू पीट दे इसे। अब ना पीटूं, आजा। मम्मी ले जाओ, दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। आ, छोड़। फूट गया, फूट गया। बेटे, दारू पी कर न्यू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। हाँ। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। अखली, ए पताशो। कह दे, के कहना चाह रहा है? मैं न्यू कहूँ घर चाल। न्यू बता, तू दारू पी के क्यों आया? दारू पी के क्यों आया? तन्ने लेण आया हूँ, घर चाल। मैं तेरी गैल नहीं जाऊंगी, निकल यहाँ से। क्यों नहीं जाएगी? तू एक नंबर का बेवड़ा है, न्यू नहीं जाऊंगी। तो निकल घर से बाहर। मेरी बात सुन ले। सुना। न्यू नहीं लिकड़ूंगा, लेके जाऊंगा। देख, मैं तेरा घर पहले ही छोड़ के आई हूँ कि तू दारू बहुत पीता है, इसलिए मैं तेरी गैल नहीं जाऊंगी। तो दारू पीण में कोई खराबी कोन्या? खराबी कोना? ना। न्यू बता, खूबी क्या है दारू पीने में? सारी खूबी खूबी है बावली। दारू पी के आदमी ने शेर के स्यामी छोड़ दे, शेर भी साला नू कह, न्यू के आ गया है आज। पागल। हाँ। न्यू देख, तेरे फेफड़े खराब हो जाएंगे, मर जाएगा तू जल्दी। अरे मरना तो है, मरे बाद सुसरे फेफड़े फूके तो के। देख, मैं तुझे बता चुकी हूँ, मैं तेरे साथ नहीं जाऊंगी, निकल यहाँ से बाहर। सुन ले मेरी बात एक बार। क्या है अपनी बात? अरे चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? तो सुन मेरी बात। हाँ। तेरी गैला ना जाऊं हो, मेरी गैला नहीं जाओ। और के, उस दांत टूटे आले ताऊ गेल्या जागी, कित गया? तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। रे चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू? चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू? तेरी गैला ना जाऊं। तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। चाल गोरी। चाल गोरी। रे, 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 रे। चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू? चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू? ओहो, ओ दापो। हाँ। सुन मेरी बात, जब से मैं तेरे साथ शादी करके आई हूँ ना, एक भी दिन सुख का नहीं दिया तूने मुझे। क्यों? क्यों? दारू पीता है इसलिए। बावली, दारू पी के तन्ने फिर भी किसे भी चीज की कमी रहन दियो तो देख, ओहो, लिपस्टिक, काजल, बिंदी, सूट, सिलवार। सब पीहर का है। हैं? पीहर का है सब। ये सारी चीज? हाँ। ओ, ये सूट कित ते लाई तू? पीहर ते। अरे ये बाली? पीहर ते। यो घड़ी? पीहर ते। ये चूड़ी? पीहर ते। ये सिलवार? पीहर ते, पीहर ते, ये पीहर ते। छोरा? ना, कौन था छोरा? यो बैठा यार, देख इसके तो दांत भी मिले हैं। तेरे पे मिले हैं इसके दांत। अच्छा ठीक है। पूछ ले किसका है यू? कित ते लाई? पीहर ते ना। पागल, पीहर ते नहीं लाई, तेरा ही है यू। मैं सोचूं मेरी अर इसकी, मेरे ससुरे की शक्ल क्यों नहीं मिलती? बेटा उठिए, खड़ा हो। मिले सै? एक बार इसे नू कह दे पापा। पापा। ले। सुण, मेरी तो पापा कोई बात ना, पर तू मम्मी ना कहवा दिए, नहीं इसका असली पापा गैल हो लेगा। सुन मेरी बात। आधी रात घर ने आवे, आके इंग्लिश छाटे से। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे से। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे से। आधी रात घर ने आवे, आके इंग्लिश छाटे से। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे से। मैं सारी हाण पीऊं कोन्या, ज्यादा चाले काटे से। अरे बात बात में डांटे से। अरे बात बात में डांटे से, ना करता काम हिसाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? हाँ। चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? दो आंसू लेके आंखों में तुम लाश पे मेरी आ जाना। मैं दुनिया, मैं दुनिया तेरी छोड़ चला, जरा सूरत तो दिखला जाना। आजा। सुन मेरी बात, देख ले, अभी सही से खड़ा नहीं हो रहा है तू। खड़ा हूँ, बिल्कुल सावधान। या को मेरे भाई लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले। तू हैं? ले। हैं? चना खड़ा से। चना खड़ा जी? चना खाओ, टाट खाओ। और दारू पियो। आने घर से बाहर काढ़ो, रोटी पोक दूंगा। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, फूंक लिकड़ ज्या है। फूंक लिकड़ गई है कि? जी, टूट के आऊंगा, और तो सब किम काम करे सै। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के? इसने ना छेड़े, लुगाई ने मत छेड़े, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रांडा। नू कह, तीन है मेरे, तीन है इसकी। जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। यो कतई नाग है, नाग। ए ले। भाई, मैं दे दूंगा मैंने काका। ना, तुझे ना दे यू। अच्छा, ले तो तू ही ले ले फिर यो। ला। ये ले, तीन। जीता रहो, जीता रहो। तेरे बालक बच्चे बने रहे, जा। ले। सुन ले मेरी बात। तेरी सैंडलां ने काट बगाई, तेरी सैंडलां ने काट बगाई, बगाई सारी गाल वा मेरी। तेरी सैंडलां ने काट बगाई, बगाई सारी गाल वा मेरी। सुन, के सुख देख्या तेरी गैल मैं, बहुत घणी तुक पाई मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। के सुख देख्या तेरी गैल मैं, बहुत घणी तुक पाई मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। तू जीरो सै कमाई में। हो, तू जीरो सै कमाई में और रखे शौक नवाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर रही सै खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर रही सै खराबी तू। मौज लगे ये तेरी मौज लगे गई। ये मौज लगे गई है, मेरी मौज लगे गई है। जदों दी मैया ने, जदों दी मैया ने मेरी बांह फड़ लई। मौज हो गई रे, मेरी मौज हो गई है, मौज हो गई है मेरी मौज। के फायदा सै तमाशे में, तू सीधी सीधी चाले ने, के फायदा सै तमाशे में। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले ने, के फायदा सै तमाशे में, तू सीधी सीधी चाले ने, के फायदा सै तमाशे में। मैं पैर धरूं ना रासे में। मैं पैर धरूं ना रासे में, तू सुन ले बोल जवाबी तू। चाल गोरी, चाल गोरी, चाल गोरी, सासरे क्यों कर री सै खराबी तू। चाल गोरी, सासरे क्यों कर री सै खराबी तू। या दुनिया को आग लगा दे, मैं तो ना जानू किस गर्मी से। तू बुला ले, बुला ले, बुला ले रब्बा, मेरे दिल से बुला दे, तू बुला ले, बुला ले, बुला ले, बुला ले, बुला दे। पिया जी। हाँ। एक बात छांट ले। हाँ। कि तू दारू पीनी छोड़ेगा या मुझे छोड़ेगा? दोनुआं में तै एक चीज चूज कर लूं। चूज कर ले। मेरे तो इसी जी में आवे, मैं तमने दोनुआं ने ही चूज कर लूं। ओए। हाँ। कम बोल, ये बता तू दारू पीनी छोड़ेगा या नहीं? हाँ, गलत बात, छोड़ूंगा नहीं, सुन। छोड़ दूंगा, पर तीन शर्त है मेरी। कौन सी? पहली शर्त यो, कोई ब्याह शादी हो तो पीऊंगा। चल पी लिए, कोई दिक्कत नहीं। हाँ, दूसरी शर्त यो, कोई जन्मदिन, त्योहार, होली, दिवाली, पीऊंगा। चल ठीक है, जा, छोड़ दिया। और तीसरी शर्त यो, जिब मेरे मन में आओगी जिब पीऊंगा। ओए, ऐसा कुछ नहीं है। आज तू देख ले कि तुझे दारू पीनी है या मेरे साथ रहना है। दारू, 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 दारू चाहिए। चाहिए तो निकल यहाँ से। चल, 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 निकल, निकल, निकल यहाँ से। सुन, अम्मे, तेरी बहू, तेरो थोड़ी घर बिगड़ रो सै, घर मेरो बिगड़ रो सै। बावले, सुन। हाँ। मैं छोड़ दूंगा, छोड़ दूंगा, प्यार ते। छोड़ देगा? हाँ। ओ मेरा बाबू। ओ मेरी बूबू। छोड़ दे दारू पीनी। छोड़ दे। सुन मेरी बात। कह दे। ओए, हाँ। रूठ के ना जाना मेरी जान सजना, एक दिन छड़ जाणा वे जहान सजना। रूठिए ना जाना मेरी जान सजना, एक दिन छड़ जाणा ए जहान सजना। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी रे गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ला घर की ताली दे। ताली किसकी? चाबी। ताला तूला बेच बाच दिया कबाड़िया के। ओ। खुला पड़ा है। घर में कुछ ताला नहीं है? ताला नहीं है। पागल, घर में सामान ले जाएंगे उठा के। चोर? हाँ। घर में कुछ छोड़ा हो जिब लेके जाएंगे ना। यानी कि सब कुछ बेच के खा गया? और? तो फिर अब घर जाके क्या करेगा? घर जाके आप कर लेंगे, तू चाल चहल पहले जाएगी आप ही। और बालक? हाँ। बालक? बालक? बालक मामा के छोड़ देंगे थोड़े दिन। पागल है तू, बालकों को भी साथ लेके जाएंगे। तो वो करेंगे, पहले घर तो चाल। लूलू बेटा, इधर आ। आजा रे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये हाँ, इसे यो है क्या मेरा बाप? ओ, तुझे पता नहीं है? मैं हूँ तेरा बाप, मन्ने पैदा करया तू। बी पी का यार है मेरी। शर्म नहीं है इसे बेटा, एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरन दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। अरे घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। हाँ, तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। अरे ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे दुकान में, मैं दूँ तुम। अरे हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना तो छोरा भी ऐसे ही हो जाएगा। क्यों हो जाएगा छोरा? दारूबाज। अरे इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना। तू समझाता क्यों ना है अपने बाप को? हाँ जी, समझा दे बेटा। ना, ना। आजा ना। कैसे डर रहा है तू? समझा बाप ने। आजा, प्यार तै समझा। ये पीटता है मने। पीट, तू पीट दे इसे। अब ना पीटूं, आजा। मम्मी ले जाओ, दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। आ, छोड़। फूट गया, फूट गया। बेटे, दारू पी कर न्यू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। हाँ। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। हाँ। चाबी तू। चाल गोरी, चाल गोरी, चाल गोरी, सासरे क्यों कर री सै खराबी तू? चाल गोरी, सासरे क्यों कर री सै खराबी? अरे चाल गोरी, सासरे क्यों कर री सै खराबी? चाल गोरी, सासरे खराबी तू। पिंगला रानी। आई पिया जी, आई मेरे स्वामी, आहा। आई मेरे प्राणनाथ। क्या बात है। आई मेरे पति परमेश्वर। वाह। पिया जी। हाँ। आज आप इतनी जल्दी अपने महल में, क्या बात है? क्या किसी और को आना था क्या तेरे महल में? जल्दी आ गया? नहीं, नहीं, नहीं महाराज, आप इतनी जल्दी आ गए, कुछ जरूरी काम है क्या? हाँ। बताइए। मैं दरबार में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया। अरे! और यमराज कहता है कि भरतरी, तेरी उम्र पूरी हो चुकी है, आज तेरा मृत्यु का दिन है। और यमराज मेरे प्राण निकालने ही वाला था। मैं हाथ जोड़ के यमराज तै बोल्या कि यमराज भाई, तू मन्नै लेके तो जावेगा, मान्या कोन्या, पर मुझे 1 मिनट का समय दे दे, मैं अपनी प्राणों प्यारी पिंगला के आखिरी दर्शन कर लूं। पिंगला, मैं तेरे दर्शन करने आया हूं। आज के बाद तेरे माथे का सुहाग सिंदूर खत्म हो गया, मैं मरने वाला हूं। पिया जी, ये आप क्या कह रहे हैं स्वामी? अगर आपको कुछ हो गया तो मेरा क्या होगा? तेरा? तन्ने उठनिया तो घणा ही है, मेरा के होगा, न्यू देख। नहीं पिया जी। मरने वाला हूँ। जब तक मैं जिंदा हूँ, आपको कुछ नहीं हो सकता पिया जी। हाँ, बस यही बात सुनना चाह रहा था। पिंगला, तू चाहे तो मेरे प्राण बचा सकती है। कैसे? मैं कल तेरे को एक अमर फल देके गया। हाँ, बिल्कुल। जिसे खा के इंसान अमर हो जाता है। हाँ। जा, उस अमर फल को लेके आ, मैं खा लूंगा, यमराज चला जाएगा। तू अमर होके के करेगी? मैं मरण वाला हूँ, तू तो घणे ही जीवेगी बे। पिया जी। हाँ। वो अमर फल तो मैं खा गई। खा गई? हाँ। ना, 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 देख, तेरे बहम है, भीतर धरया होगा। नहीं, नहीं, सच्चे पिया जी, वो तो मैं उसी टाइम, उसी वक्त खा गई थी। अब तो मेरे पेट में गल भी गया होगा। अरे किमे छोत को छात को बचे हो, वाए ला दे। खा गई? खा गई। अमर फल खा गई? खा गई। एक काम कर, ले एक अमर फल और खा ले। देख, खाया कोन्या, जादू तो मेरे कने आ गया। ऊ के कर रही है? महाराज। ओए है। ये वो अमर फल नहीं है महाराज, वो तो मैं खा गई। झूठ ना बोले। सच्ची महाराज। अरे तेरी गलतियों का पर्दाफाश हो गया डायण, अपने मुंह ते बता दे। खा गई महाराज, मेरे पेट के अंदर, मैं कैसे निकालूं अब? ले तलवार ते तेरा पेट काट के देखूं। महाराज ने। क्योंकि मरेगी तो तू है नहीं, अमर फल खा लिया तन्ने। नहीं। काटूं तेरा पेट? नहीं महाराज, ऐसी मजाक मत करो आप। मजाक? हाँ। अरे मजाक में तन्ने मेरा नाश कर दिया। के कर दिया? सुन मेरी बात। के? ये देख, ये किसको दिया ये अमर फल राणी, मन्ने साची साच बता दे। साची साच। इब सच बता दे। तो सुनिए मेरी बात ही। कहिए। अरे पेट पाड़ के कैसे काटूं साजन मन्ने बता दे, पेट पाड़ के कैसे काटूं साजन मन्ने बता दे। किसको दिया अमर फल राणी, किसको दिया अमर फल राणी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं साजन मन्ने बता दे, पेट पाड़ के कैसे काटूं साजन मन्ने बता दे। ये देख, देख इसको पहचान। वो खा लिया मैंने। ये है, है नहीं। यो वही अमर फल असली है, देख पहचान इसको। मैं नहीं जानती इसको, वो मैं खा चुकी हूँ। वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तन्ने। दिखे कसम राम की खाऊं साजन। ए खा लिया हाथ हाथ मन्ने, कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथ हाथ मन्ने। किसते जोड़ी यारी तन्ने, बता दे। क्या बकवास कर रहे हो महाराज? आपको पता है आप क्या बोल रहे हो? अच्छा। हाँ। मैं गलत कह रहा हूँ? बिल्कुल। कौन तेरा वो यार है बाबण, कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं थारी। ए नहीं बिगाड़ी जात मन्ने, पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मन्ने। नहीं है कोई तेरा यार? कोई भी यार नहीं है मेरा। नहीं है? नहीं है। हरामजादे, खड़ा हो। फिर यो कौन है? ए, यो कौन है? मैं नहीं जानती ये कौन है। बोलो साहब, बोलो। ये तो नहीं जानती तेरे को। पिंगला, मैं हूँ तेरा यार कोतवाल, जो रोज मिलने के लिए आया करता था। आप कौन हो भाई साहब? मैं नहीं जानती आपको। भाई साहब। जी। एक मिनट, ये फूफा मन्ने कह दे। दिया कोतवाल ने भेद खोल तेरा। कोतवाल ने भेद खोल तेरा। तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन। ए कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। ये रहा सबूत। बोलो, के बात ज्यादा लगे है? अरे किमे बोल। महाराज, महाराज। नीच शर्म नहीं आई? ये तो कहती है तेरे को जानती नहीं, तू कहता कि अमर फल इसने दिया। महाराज। हाँ। मैंने इसी से लिया था अमर फल। पिंगला बोल, अब क्या बोलेगी? प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। एक मिनट। हाँ। तू इधर आ। हाँ। एक बात बता। हाँ। जब मैंने तुझे मना की थी, हाँ, कि जब तक मैं महल के अंदर तुझे ना बुलाऊं, अच्छा, तो तू आइए मत, तो बिना बुलाए महल के अंदर क्यों आया? आने की इच्छा तो नहीं थी, लेकिन महाराज ने चार जल्लाद भेजे, मेरे मार मार के मेरा पिछवाड़ा सुजा दिया, यहाँ तक बुला दिया। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं। हाँ। अगर महाराज ने तुझे मार दिया, हाँ। पर एक बात बता, हाँ। जो तेरे मेरे बीच की बात है वो तो नहीं बताई तने महाराज को? वो सोडास वाली? आ! बता दी, बता दी। बता दी? बता दी। मतलब जो तेरे मेरे बीच की बात है तूने बता दी महाराज को? वो रात वाली सारी बता दी। ये तूने क्या कर दिया? अब तू मरेगा। मरूंगा? हाँ। मैं मरूंगा? तू मरेगा। पिंगला, कुछ थोड़ा सा रहम करो। मैं क्या करूं? तुम ही कर सकते हो जो भी कर मैं भी मरूंगी अब। जिस तरह से तुमने छोटे देवर विक्रम को मरवा दिया, इसी तरह से बूढ़े भरतरी को भी मरवा दे। अब कुछ नहीं हो सकता, अब नहीं हो सकता कुछ भी। क्यों? तूने सारा खेल बिगाड़ दिया। पिंगला, मेरी बात सुन ले। कह दे। सुन ले। कह। ए बिना खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई मेरा। ए भेद खोल दिया सारा, जान फंद में फंसा दई मेरा, भेद खोल दिया सारा। उस राजा ने मालूम पाटगी। उस राजा ने मालूम पाटगी, इब डंड मिलेगा भारा। अरे इतने दिन देखे, इतने दिन ही मौज लूटी, अब बन गया तू हत्यारा। इतने दिन ही मौज लूटी, अब बन गया तू हत्यारा। ए त्रिया चरित्र रचा के राणी, त्रिया चरित्र रचा के राणी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरियां म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। किस तरियां म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। अब जान तो मैं बचाऊंगा तेरी। जल्लाद, गिरफ्तार कर ले इसको। अरे पकड़ो, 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 पकड़ो। लेके इसको, लेके। महाराज, जल्लाद कमजोर पड़ गया। भागता है जी मैडम, भागता है, खड़ा हो। अच्छा, पागल आदमी है। महाराज। शर्म नहीं आई? महाराज। अरे, अरे, अरे। ओ महाराज, ओ महाराज, पीछे। महाराज, इसे हजार बार कह रहा कि पीछे मत मारा कर। ले फिर पीछे मार दे। क्यों? महाराज, मेरी माँ ने मना कर रहा कि बेटा पीछे मत मरवाया कर, दर्द बहुत होवे महाराज। जल्लाद, इसको लेके जा और इसकी सजा ये है, इसके 300 टुकड़े करके कौवे, चील, गिद्धों को खिला दिए जाए। ठीक करा भाइयों? हो। पिंगला, इब ते फुट्टे मुंह ते कह दे, तेरे ते गलती होगी। अरे कुलटा, मेरे घर का नाश कर दिया। आज मेरे वो दिन याद आवे भाइयो, मेरा भाई मरती आणा न्यू कह गया, आज का बोला याद राखिए विक्रम भाई का, और दुनिया में ते खो देगा तने बहम। अरे महाराज। एक राणी होके नौकर ते, अरे मैं, क्या ये मेरे से ज्यादा सुंदर था? मेरे से ज्यादा पैसे वाला था? मेरे से बड़े ओहदे में था? नहीं महाराज। अरे किसी ने सही कहा लोगो कि जुए कैसा खेल नहीं, अगर हार ना हो तो, चोरी कैसा माल नहीं, अगर पुलिस की मार ना हो तो, अरे भाई जैसा प्यार नहीं, तकरार ना हो तो, औरत कैसा वजीर नहीं, बदकार ना हो तो, बदकार ना हो तो। अरे उल्टा उस छोटे टाबर ने के बिगाड़ा तेरा? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज। अरे मुझसे बहुत बड़ी भूल हुई। तन्ने माफ कर, उल्टा लिकड़ जा। माफ कर दूं? अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण होए, तेरे कारण हत्यारण। मन्ने विक्रम, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने नहीं। ए फूटी आंख सुआया, पकड़ लई चोरी उसने नहीं, फूटी आंख सुआया। हे परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन मेरा। ए जी मरने न आया, बोला भी न जा साजन मेरा, ए जी मरने न आया। के बोली? महाराज। हाँ। आज मैं अपनी नजरों से ही गिर गई महाराज। गिरना ही था तेरे को, उल्टा गिरना था। मुझे माफ कर दीजिए महाराज। तू के बोली जी मरने में? के बोली, जी मरने में आया? हाँ महाराज। हैं? अब मैं मरना चाहती हूँ महाराज, मुझे आप मार दीजिए। ओके, ठीक ठीक बात। जल्लाद, महारानी की इच्छा पूरी कर दी जाए, मार दे ले जाके। ओ जल्लाद! नहीं महाराज, नहीं। अरे तू ही तो कह रही कि मरना चाहती हूँ। महाराज, मैं तो मजाक कर रही थी। तेरी मजाक ने तो घर घाल दिए। महाराज। इब तेरी कोई माफी नहीं। महाराज, मुझे माफ कर दीजिए। देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, मैं आपकी अर्धांगिनी हूँ महाराज। भाइयों, माफी मांगे है, याद कर, मेरा भाई विक्रम तेरे से माफी मांगने आया था, आया था, नहीं आया था? अरे तूने मेरे भाई को माफ कर दिया होता तो आज हम तेरे को माफ कर देते। बात खत्म। कोई बात नहीं महाराज, अब कभी नहीं करूँ जीवन में ऐसा काम। अपन काठ की हांडी एक में चढ़े है। महाराज, वो तो चढ़ ली विक्रम की। अब महाराज, मुझे माफ कर दे। किस बिना पे तेरे को माफ कर दूं? देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, आपकी अर्धांगिनी हूँ। एक मिनट रुक, हर बात का जवाब ले। तू पत्नी है और वो माँ जाया भाई था। महाराज, आपने मेरे साथ में सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे। मैंने अपनी माँ के हाथ में हाथ दे के वचन दिया था रे कि मैं विक्रम की आंखों में कदी आंसू नहीं आण दूं। तेरे कारण भाई की आंख तक कढ़वा ली, क्यूकर माफ कर दूं? महाराज, माफ कर दीजिए। एक मिनट। आखिरी गलती। मेरे पास तो कोई तरीका नहीं है तुझे माफ करने का, लेकिन भाइयों, आप बताइए, क्या इसको माफ कर दिया जाए? अभी आधे आदमी कह रहे, कैमरा घुमा भाई सबकी ओर को, कर दिया जाए क्या? पिंगला, तू औरत है, यहाँ औरतें बैठी है। आप बताइए माता बहनों, जो औरत भाई पे भाई मरवा दे, क्या उसको माफ कर दोगे आप? हाथ ठा के बताओ। सारा देश नाटे है, क्यूकर माफ कर दूं? महाराज, मुझे माफ कर दो। देखिए, गलती इंसान से होती है महाराज, और मैं भी इंसान हूँ, मुझसे गलती हो गई, अब नहीं करूंगी कभी भी ऐसा। भाइयों, आप तो मना कर रहे हो, लेकिन मैं माफ कर रहा हूं इसको। लेकिन एक शर्त पे माफ करेंगे, अगर आपका दिल भी उस बात को कहे तो मेरी बात सुनने के बाद बस एक हाथ ठा के कह दियो, भाई सही कह रहा है भरतरी। बताऊं कौन सी बात? बताइए महाराज। हम तेरी जान बख्शीश करें, हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मिला दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? नहीं आ सकता ना? नहीं महाराज। तो जल्लाद, मेरा हुक्म भी उल्टा नहीं आएगा, ले जाइए। मैं तो पाटों के बीच बसी, तू ए मेरी जान बचा दे, दो पाटों के बीच बसी तू मेरी जान बचा दे। और हुक्म ये है जी। कि पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिए, इसकी शक्ल पे, चेहरे पे दही और शहद गेर के खूनी कुत्ते छोड़ दिए, जब वे खूनी कुत्ते नोच नोच के खाएंगे, अरे तब पता चलेगा कि बेकसूर टाबर ने क्यूकर मरवाया जाए। महाराज, रहम कीजिए महाराज। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। मेरे भाई विक्रम को मार दिया? बिल्कुल। उस कोतवाल को? हाँ, उसे भी मार दिया। रानी पिंगला को? महाराज, उसको भी मार दिया। लेकिन अभी एक इंसान और मरेगा। महाराज, वो कौन है? इस पूरे कूरे की जड़ है वो, नाश की जड़ ही वो है। अच्छा। अपनी तलवार लिकाड़ और भरतरी की गर्दन काट दे। महाराज, आप? अरे, जब मैं अपनी रानी के फरेब को नहीं समझ पाया, भाई के प्यार को नहीं समझ पाया, अपनी प्रजा के प्यार को के देखूंगा? भाई, मेरे भाई विक्रम की आत्मा भटक रही होगी। देखे, तू मेरी गर्दन काट दे, मेरी आत्मा विक्रम की आत्मा के पैरों में पड़ के माफी मांगेगी। लेकिन महाराज, अब आप कान खोल के सुन लीजिए महाराज, अभी तो आपकी इस दुनिया के अंदर महाराज बहुत कुछ बचा हुआ है, बहुत कुछ बचा हुआ है। सब कुछ खत्म हो गया। अरे महाराज, मैंने आपके भाई विक्रम को मारा नहीं है महाराज, बल्कि वो अभी जिंदा है, जिंदा है, जिंदा है। मेरा भाई जिंदा है? बिल्कुल। तू झूठ बोलता है। महाराज, कदापि नहीं। अरे, तू दो आंख लेके आया था, एक कटोरा खून लेके आया था। महाराज, वो तो मैं एक जंगली हिरण को मार करके उसकी दो आंख निकाल कर ले आया था महाराज, उसका खून का कटोरा लेकर आया था महाराज, खून का कटोरा। तो क्या मेरा भाई जिंदा है? एक बार आदेश करो महाराज, इस भरे दरबार में आपके भाई विक्रम को हाजिर कर दूंगा। एक बार आदेश करो। ए जल्लाद, मैंने भगवान को नहीं देखा, लेकिन तेरे भीतर भगवान को देख रहा हूं। मेरा सिंहासन भी ले ले, अरे तेरा नौकर बन के रह लूंगा रे। भाई तै बढ़ के कुछ भी नहीं है, तेरे पैर पकड़ता हूं, मेरे भाई तै मिला दे। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, ओ विक्रम, भाई रे, भाई माफ कर दे भाई, ओ भाई, ओ भाई, लाडले, माफ कर दे भाई, माफ कर दे। ना भाई ना, तेरी कोई गलती कोना, जब तो तू भी रांड का चक्करां में फंस रो थो। हाँ भाई। मन्ने तेरे ते पहला कही थी, अके काला नाग कदे ना हपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सके, चाहे 100 बै गंग नवा ले, एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अर भाई, ये लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। बेटा रे, गलती होगी, आंख खुल गई आज मेरी। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए लाडले। कर ले, तू कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्ने सच्चाई पहचान लई, अबे हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। भाई, अब मेरा एक हुक्म है, एक काम कर, आज के बाद मैं घोषणा करता हूं उज्जैन नगरी वालों के लिए कि अब मैं उज्जैन में नहीं रहूंगा। राजपाट की ताली ले ले। ना भाई ना, ताली तू ही राख। आज के बाद तू राजा। भाई राजा तू। विक्रम, तू राजा। भाई राजा तू। राज कर ले। भाई कर ले 2-4 साल और। सज्जनों, उसी टाइम राजा बना दिया विक्रम। और आगे चल के ये विक्रम दुनिया में वीर विक्रमादित्य के नाम से जाना गया। एक बात और बता दूं, हमारा हिंदू धर्म है, लेकिन हिंदू धर्म में हमें हिंदू धर्म की सारी बात नहीं पता। आज ये कौन सा सन चल रहा है? 2018। लेकिन ये अंग्रेजों ने बनाए। हिंदुओं का तो कैलेंडर भी बहुत कम लोगों के घर में मिलेगा। उस पंचांग में देखना, हमारे जो सन है, साल है, वो विक्रमी सम्मत में होते, विक्रमी सम्मत में। उस्से दिन, जिस दिन राजा बना, उसी दिन तै विक्रमी सम्मत साल भी शुरू हुए। ये भी ध्यान देने की बात है। हे राजपाट की ताली ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। भरतरी का दिल टूट गया, एक कोने में जाके खड़ा हो गया और भरतरी ने अपनी तलवार लिकाड़ के खुद की गर्दन काटने लगे तो गुरु गोरखनाथ ने आके हाथ पकड़ लिया। भरतरी महाराज, क्या करते हो? कि गुरुजी, मरूंगा, दुनिया ते मोह उठ गया। तो गोरखनाथ कहते कि भरतरी महाराज, याद करिए, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, पृथ्वी पे घूमने आए, लेकिन मृत्यु लोक के काम, क्रोध, मद, मोह, इस चक्कर में फंस गए। भरतरी महाराज, आप क्या सोचते हो कि आपकी पिंगला गलत है, आपका भाई गलत है, आपका कोतवाल गलत है? नहीं, ये सब किया धरा मेरा था, ये सब पवित्र है। आपका मोह भंग करने के लिए मन्ने यो सांग रचा। उसी टेम भरतरी को जोग दे दिया। अर लोगो, गोरखनाथ ने तीन आदमी अमर करे, एक तो बाबा भरतरी, एक गोपीचंद और एक पूरणमल। सजनो, उसी टेम जोग दे दिया और अलवर की पहाड़ी में आके बाबा भरतरी ने जोग लेके तप करया और आज दुनिया के दुख दूर होते भरतरी धाम पे जो भी जाता है। बोलिए भरतरी महाराज की। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया है। अमित चौधरी ने चिमटा ठाया, अमित चौधरी ने चिमटा ठाया। गुरु गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। आज पहली बार हमारे कलाकार, हम लोग आपके इस क्षेत्र में आए हैं। हमें नहीं पता था कि हमारी भाषा भी समझोगे, नहीं समझोगे। एक बार दिल खुश हो जाएगा। आपको भरतरी बाबा की कसम लगे, ताकि मुकेश सैनी जी दोबारा भी मौका दे। अगर आपको ये कलाकार, इनकी कलाकारी, ये गीत रागनी पसंद आए, समझ आए, तो हाथ उठा के एक बार बता दो कितने लोगों के आए। मुकेश जी, बहुत बहुत धन्यवाद, आपने इस जनता के दर्शन। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, हाँ, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाड़ा सै। और बताया क्या? कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाड़ा सै। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। ओ गुरुजी। और नू कहने लग गया कि मन्ने बहू तो बहुत देखी, लेकिन इससे सब पीछे है। नू कहने लगे, कती झूठ नहीं बोलता, कती माँ कसम, कती एंडी पीस थी, एंडी पीस। ले मुंह दिखाई जगमाल कैशियर, 20 रुपए। अच्छा, मुंह दिखाई दे रहे हैं। हाँ। बहुत बहुत धन्यवाद जी। आइए, पहली बात के माध्यम से के बताया भला? हाँ, हाँ। झूठ झूठ ना बोलूं, मैं तो साच बताऊं रे यारो। झूठ ना बोलूं, मैं साच बताऊं यारो। सारे मिलके मनजीत रे मत ना मारो। ये सारे मिलके मनजीत रे मारो, मारो। मन्ने जब देखी जाके, ये घुंघटा उसका उठा के, जाई चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा सै चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस और ठुकरां भी साळा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। ओए, रेशमी सलवार कुर्ता जाली का, रुचा ना जाए नखरे वाली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रुचा ना जाए नखरे वाली का। कहते हैं प्रेमी सज्जनों कि देवर भाभी का ऐसा प्यार होता है कि अगर घर में दो भाई हों, अगर दोनों भाई में से अगर बड़े भाई की शादी हो जाए, तो छोटे भाई के मन में दो-चार दिन बाद लड्डू फूटने लगते हैं भाभी को देख करके, है ना? वो भी अपनी माँ ते नू कहने लग गया कि माँ देख, अब इसकी तो शादी हो गई, लेकिन अब जल्दी से जल्दी मेरा भी जुगाड़ कहीं बिठा दे। और सबसे पहले देवर अपनी भाभी से पूछता है कि भाभी, तेरी भी कोई साली आली है या नहीं है? पूछता है ना। आइए, दूसरी बात के माध्यम से कैसे कवि ने के बताया भला? हाँ। फेर मैं बोल्या, मेरी लाडी लड़ा ले री भाभी। फेर मैं बोल्या, मेरी लाडी लड़ा ले री भाभी। मन्ने तेरी गोडां के बीच बिठा ले री भाभी। मन्ने तेरे गोडां के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। मेरे ते वहाँ शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे ते वहाँ शरमाई, खड़ा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, वो तो फूल सिंह का साळा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से बरसता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। इस रागनी पे खुश होके 100 रुपए से, ओहो भाई वाह, I love you. 100 रुपए से भाई ने मान सम्मान किया। 500 रुपए से प्रीतम क्रेन सर्विस नीमराणा 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत कोई बात नहीं आशीष, ये मेरा छोटा देवर है और देवर भाभी के बीच में नोक झोंक चलती रहती है। बिल्कुल। है ना? पर कहते हैं प्रेमी सज्जनों कि जीवन को जीने के लिए एक जीवन साथी की जरूरत पड़ती है। कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तूने खा लिया लड्डू? खा लिया? दो दो बार? देख लो जी, आजकल का जमाना ऐसा हो रहा है, एक लड्डू तो किसी पे कुछ असर करता ही नहीं, दो दो चाहिए आज की डेट में भी। आइए, वो कैसे छोरा और तीसरी बात के माध्यम से फूल सिंह नौटंकी के बारे में के बताने लगे वाला, कैसे के बताया? फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। मेरी भी जान बचा दो, मेरा तम ब्याह करवा दो। मेरी भी जान बचा दो, ब्याह करवा दो। फूल की साली ला दो, मेरा तम न्याह करवा दो। फूल की साली ला दो, मेरा तुम ब्याह करवा दो। फूल ने कह दो, फूल ने कह दो, जीवन की टाला से। कोए देखण ने, कोए देखण ने ना जाइयो, झाड़ का गाला से। कोए देखण ने ना जाइयो, झाड़ का गाला से। ओ मेरी महबूबा। अच्छा। महबूबा, महबूबा, तुझे जाना है तो जा, तेरी मर्जी मेरा क्या। पर देख जो रूठ के चली जाएगी, तेरे साथ ही मेरे मरने की खबर आएगी। ओ मेरी महबूबा, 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 तुझे जाना है तो जा, मेरी मर्जी मेरा क्या। बहुत अच्छे गुरुजी। नू कहने लग गया कि देख, मैं तो फूल सिंह की नौटंकी को देख के आ गया, पर आप मत देखने जाना, आप लोग देखने मत जाना। अगर तूने देख लिया तो मैं तो अपनी जान बचा के आ गया, लेकिन तू नहीं बच पाएगा। कहने लग गया चौथी बात के माध्यम से अपने यार दोस्तों को समझाते हुए, के बताया कवि ने भला गुरुजी? मारे जाओगे तुम जितने तो छोरे। छोरे, मारे जाओगे तुम जितने तो छोरे सारे। बहुत करे से मत नखरे रे प्यारे, प्यारे, बहुत करे से मत नखरे। ले, तू दारू पी ले पहले तू। हाँ? ले। हैं? चणा खड़ा सै। चणा खड़ा जी? चणा खाओ, टाट खाओ। अर दारू पियो। आने घर से बाहर काढ़ो, रोटी पोक दूंगा। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, फूंक लिकड़ गया है। फूंक लिकड़ गई है कि? जी, टूट के आऊंगा, और तो सब किम काम करे सै। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के? इसने ना छेड़े, लुगाई ने मत छेड़े, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रंडा। नू कह, तीन है मेरे, तीन है। इसकी जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। लूलू बेटा, इधर आ। आजा रे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये हाँ, इसे यो है क्या मेरा बाप? ओ, तुझे पता नहीं है? मैं ही हूँ तेरा बाप, मन्ने पैदा करया तू। बीपी का यार है मेरी। शर्म नहीं है इसे? बेटा, एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरण दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। अरे घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। अरे तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। अरे ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे दुकान में, मैं दूँ तो। अरे, हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना, तो छोरा भी ऐसे ही हो जाएगा। क्यों हो जाएगा छोरा? दारूबाज। अरे, इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना। तू समझाता क्यों ना है अपने बाप को? आजा, समझा दे बेटा। ना, ना। आजा ना। कैसे डर रहा है तू? समझा बाप ने। आजा, प्यार तै समझा। ये पीटता है मने। पीट, तू पीट दे इसे। अब ना पीटू, आजा। मम्मी ली जाओ दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। आ, छोड़। फूट गया, फूट गया। बेटे, दारू पीकर न्यू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। हाँ। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। अखली, ए पताशो। कह दे, के कहना चाह रहा है? मैं न्यू कहूँ घर चाल। न्यू बता, तू दारू पी के क्यों आया? दारू पी के क्यों आया? तन्ने लेन आया हूँ, घर चाल। मैं तेरी गैल नहीं जाऊंगी, निकल यहाँ से। क्यों नहीं जाएगी? तू एक नंबर का बेवड़ा है, न्यू नहीं जाऊंगी। तो? निकल घर से बाहर। मेरी बात सुन ले। सुना। न्यू नहीं लिकड़ूंगा, लेके जाऊंगा। देख, मैं तेरा घर पहले ही छोड़ के आई हूँ कि तू दारू बहुत पीता है, इसलिए मैं तेरी गैल नहीं जाऊंगी। तो दारू पीण में कोई खराबी कोन्या? खराबी कोना? ना। न्यू बता, खूबी क्या है दारू पीने में? सारी खूबी खूबी है बावली। दारू पी के आदमी ने शेर के स्यामी छोड़ दे, शेर भी साला नू कह, न्यू के आ गया है आज? पागल। हाँ। न्यू देख, तेरे फेफड़े खराब हो जाएंगे, मर जाएगा तू जल्दी। अरे मरना तो है, मरे बाद सुसरे फेफड़े फूके तो के। देख, मैं तुझे बता चुकी हूँ, मैं तेरे साथ नहीं जाऊंगी, निकल यहाँ से बाहर। सुन ले मेरी बात एक बार। क्या है अपनी बात? अरे चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? तो सुन मेरी बात। हाँ। तेरी गैला ना जाऊं हो। मेरी गैला नहीं जाओ, और क्यों दांत टूटे आले ताऊ गेल्या जागी कित गया। तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। रे चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर रही सै खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर रही सै खराबी तू। तेरी गैला ना जाऊं। तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। चाल गोरी। चाल गोरी। रे, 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 रे। चाल गोरी सासरे क्यों कर रही सै खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर रही सै खराबी तू। ओहो, ओ दापो। सुन मेरी बात, जब से मैं तेरे साथ शादी करके आई हूँ ना, एक भी दिन सुख का नहीं दिया तूने मुझे। क्यों? क्यों? दारू पीता है इसलिए। बावली, दारू पी के तन्ने फिर भी किसी भी चीज की कमी रहन दियो तो देख, ओहो, लिपस्टिक, काजल, बिंदी, सूट, सिलवार। सब पीहर का है। हैं? पीहर का है सब। ये सारी चीज? हाँ। ओ, ये सूट कित ते लाई तू? पीहर ते। अरे ये बाली? पीहर ते। यो घड़ी? पीहर ते। ये चूड़ी? पीहर ते। ये सिलवार? पीहर ते, पीहर ते, ये पीहर ते। छोरा? ना, कौन सा छोरा? यो बैठा, अरे देख, इसके तो दांत भी मिले हैं। तेरे पे मिले हैं इसके दांत। अच्छा, ठीक है। पूछ ले किसका है यू? कित ते लाई? पीहर ते ना। पागल, पीहर ते नहीं लाई, तेरा ही है यू। मैं न्यू सोचूं, मेरी अर इसकी, मेरे ससुरे की शक्ल क्यों नहीं मिलती? बेटा उठिए, खड़ा हो। मिले सै? एक बार इसे न्यू कह दे पापा। पापा। ले। सुण, मेरी तो पापा कोई बात ना, पर तू मम्मी ना कहवा दिए, नहीं इसका असली पापा गैल हो लेगा। सुन मेरी बात। आधी रात घर ने आवे, आके इंग्लिश छाटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। आधी रात घर ने आवे, आके इंग्लिश छाटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। अरे बात बात में डांटे सै। मन्ने बात बात में डांटे सै, ना करता काम हिसाबी तू। चाल गोरी, ना जाऊं। चाल गोरी, ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी तू। हाँ। चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी तू। आंसू लेके आंखों में तुम लाश पे मेरी आ जाना, मैं दुनिया, मैं दुनिया तेरी छोड़ चला, जरा सूरत तो दिखला जाना। आजा। सुन मेरी बात, देख ले, अभी सही से खड़ा नहीं हो रहा है तू। खड़ा हूँ, बिल्कुल सावधान। या को मेरे भाई लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले। तू हाँ? ले। हैं? चना खड़ा सै। चना खड़ा जी? चना खाओ, टाट खाओ। और दारू पियो। अने घर से बाहर काढ़ो, रोटी पक जू। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, फूंक लिकड़ ज्या है। फूंक लिकड़ गई होगी। टूट के आऊंगा और तो सब किम काम करे सै। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के। इसने ना छेड़े, लुगा मन मत छेड़ा, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रंडा। नू कह, तीन है मेरे, तीन है इसकी। जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। हाँ। ले, हेलो, हेलो, या ना जाए इतने जब ताईं तू ना ल्या। यो कतई नाग है, नाग। ये ले। भाई वाह, मैं दे दूंगा मैंने काका। ना, तुझे ना दे यूं। अच्छा, ले तो तू ही ले ले फिर यो। ला। ये ले, तीन। जीता रहो, जीता रहो। तेरे बालक बच्चे बने रहे, जा। ले। सुन ले मेरी बात। तेरी सैंडलां ने काट बगाई, सैंडलां ने, तेरी सैंडलां ने काट बगाई, बगाई सारी गाल वा मेरी। तेरी सैंडलां ने काट बगाई, बगाई सारी गाल वा मेरी। सुन, के सुख देख्या तेरी गैल मैं, बहुत घणी तुक पाई मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। के सुख देख्या तेरी गैल मैं, बहुत घणी तुक पाई मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। तू जीरो सै कमाई में। हो, तू जीरो सै कमाई में और रखे शौक नवाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर रही सै खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर रही सै खराबी तू। मौज लगे गई है तेरी, मौज लगे गई। ए, मौज लगे गई है मेरी, मौज लगे गई है। जदों दी मैया ने, जदों दी मैया ने मेरी बांह फड़ लई। मौज हो गई रे मेरी, मौज हो गई है, मौज हो गई है मेरी, मौज हो फायदा सै तमाशे में, तू सीधी सीधी चाले ने, के फायदा सै तमाशे में। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले ने, के फायदा सै तमाशे में, तू सीधी सीधी चाले ने, के फायदा सै तमाशे में। मैं पैर धरूं ना रासे में है। मैं पैर धरूं ना रासे में, तू सुन ले बोल जवाबी तू। चाल गोरी, चाल गोरी, चाल गोरी सासरे, कर री सै खराबी तू। चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू। या दुनिया को आग लगा दे, मैं तो ना जानू किस गैल से। तू बुला ले, बुला ले, बुला ले रब्बा, मेरी महबूब से मिला दे। तू बुला ले, बुला ले, बुला ले, बुला ले, बुला दे। पिया जी। हाँ। एक बात छांट ले। हाँ। कि तू दारू पीनी छोड़ेगा या मुझे छोड़ेगा? दोनुआं में तै एक चीज चूज कर लूं। चूज कर ले। मेरे तो इसी जी में आवे, मैं तमने दोनुआं ने ही चूज कर लूं। ओए। हाँ। कम बोल, ये बता तू दारू पीनी छोड़ेगा या नहीं? हाँ, गलत बात, छोड़ूंगा नहीं, सुन। छोड़ दूंगा, पर तीन शर्त है मेरी। कौन सी? पहली शर्त यो, कोई ब्याह शादी हो तो पीऊंगा। चल पी लिए, कोई दिक्कत नहीं। हाँ, दूसरी शर्त यो, कोई जन्मदिन, त्योहार, होली, दिवाली, पीऊंगा। चल ठीक है, जा, छोड़ दिया। और तीसरी शर्त यो, मेरे मन में आओगी जिब पीऊंगा। ओए, ऐसा कुछ नहीं है। आज तू देख ले कि तुझे दारू पीनी है या मेरे साथ रहना है। दारू, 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 दारू चाहिए। चाहिए तो निकल यहाँ से। चल, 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 निकल, निकल, निकल यहाँ से। सुन, तेरी बहू, तेरो थोड़ी घर बिगड़ रो सै, घर मेरो बिगड़ रो सै। बावले, सुन। हाँ। मैं छोड़ दूंगा, छोड़ दूंगा, प्यार तै। छोड़ देगा? हाँ। ओ मेरा बाबू। ओ मेरी बूबू। छोड़ दे दारू पीनी। छोड़ दे। सुन मेरी बात। कह दे। ओए, हाँ। रूठ के ना जाना मेरी जान सजना, एक दिन छड़ जाणा वे जहान सजना। रूठ के ना जाना मेरी जान सजना, एक दिन छड़ जाणा ए जहान सजना। सुरेश मान मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। सुरेश मान मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी रे गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ला घर की ताली दे। ताली किसकी? चाबी। ताला तूला बेच बाच दिया कबाड़िया के। ओ। खुला पड़ा है। घर में कुछ ताला नहीं है? ताला नहीं है। पागल, घर में सामान ले जाएंगे उठा के। चोर? हाँ। घर में कुछ छोड़ा हो जिब लेके जाएंगे ना। यानी कि सब कुछ बेच के खा गया? और? तो फिर अब घर जाके क्या करेगा? घर जाके आप कर लेंगे, तू चाल चहल पहले जाए आपां ही। और बालक? हाँ। बालक? बालक? बालक मामा के छोड़ देंगे थोड़े दिन। पागल है तू, बालकों को भी साथ लेके जाएंगे। तो वो करेंगे, पहले घर तो चाल। लूलू बेटा, इधर आ। आजा रे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये हाँ, इसे यो है क्या मेरा बाप? ओ, तुझे पता नहीं है? मैं ही हूँ तेरा बाप, मन्ने पैदा करया तू। इबी पी के यार है मेरी। शर्म नहीं है इसे बेटा, एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरन दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। अरे घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। अरे तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। ना, ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे दुकान में, मैं दूँ तुम। अरे, हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना, तो छोरा भी ऐसे ही हो जाएगा। क्यों हो जाएगा छोरा? दारूबाज। अरे, इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना, तू समझाता क्यों ना है अपने बाप को? आजा, समझा दे बेटा। ना, ना। आजा ना। कैसे डर रहा है तू? समझा बाप ने। आजा, प्यार तै समझा। ये पीटता है मने। पीट, तू पीट दे इसे। अब ना पीटूं, आजा। मम्मी ले जाओ, दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। आ, छोड़। फूट गया, फूट गया। बेटे, दारू पीकर न्यू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। हाँ। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। सुरेश मान मैं पसंद करूँ ना पीवणिया घरियाले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी, इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी, इस गांव मंदोले आले ने। चल खोलूं घर के ताले ने। चल खोलूं घर के ताले ने, ना दे दे मन्ने चाबी तू। चाल गोरी। चाल रे। चाल गोरी। चाल रे। चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी। अरे चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी। चाल गोरी सासरे। खराबी तू। पिंगला रानी। आइए पिया जी, आइए मेरे स्वामी, आहा। आइए मेरे प्राणनाथ। क्या बात है। आइए मेरे पति परमेश्वर। वाह। पिया जी। हाँ। आज आप इतनी जल्दी अपने महल में, क्या बात है? क्या किसी और को आना था क्या तेरे महल में? जल्दी आ गया? नहीं, नहीं, नहीं महाराज, आप इतनी जल्दी आ गए, कुछ जरूरी काम है क्या? हाँ। बताइए। मैं दरबार में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया। अरे! और यमराज कहता है कि भरतरी, तेरी उम्र पूरी हो चुकी है, आज तेरा मृत्यु का दिन है। और यमराज मेरे प्राण निकालने ही वाला था। मैं हाथ जोड़ के यमराज से बोला कि यमराज भाई, तू मन्ने लेके तो जावेगा, माने कोन्या, पर मुझे 1 मिनट का समय दे दे, मैं अपनी प्राणों प्यारी पिंगला के आखिरी दर्शन कर लूं। पिंगला, मैं तेरे दर्शन करने आया हूं। आज के बाद तेरे माथे का सुहाग सिंदूर खत्म हो गया, मैं मरने वाला हूं। पिया जी, ये आप क्या कह रहे हैं स्वामी? अगर आपको कुछ हो गया तो मेरा क्या होगा? तेरा? तन्ने उठनिया तो घणा ही है, मेरा के होगा, न्यू देख। नहीं पिया जी। मरने वाला हूँ। जब तक मैं जिंदा हूँ, आपको कुछ नहीं हो सकता पिया जी। हाँ, बस यही बात सुनना चाह रहा था। पिंगला, तू चाहे तो मेरे प्राण बचा सकती है। कैसे? मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया। हाँ, बिल्कुल। जिसे खा के इंसान अमर हो जाता है। हाँ। जा, उस अमर फल को लेके आ, मैं खा लूंगा, यमराज चला जाएगा। तू अमर होके के करेगी? मैं मरण वाला हूँ, तू तो घणे ही जीवेगी बे। पिया जी। हाँ। वो अमर फल तो मैं खा गई। खा गई? हाँ। ना, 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 देख, तेरे बहम है, भीतर धरया होगा। नहीं, नहीं, सच्चे पिया जी, वो तो मैं उसी टाइम, उसी वक्त खा गई थी। अब तो मेरे पेट में गल भी गया होगा। अरे किमे छोत को छात को बचे हो, वाई ला दे। खा गई? खा गई। अमर फल खा गई? खा गई। एक काम कर, ले एक अमर फल और खा ले। देख, खाया कोना, जादू तो मेरे कने आ गया। ऊ के कर रही है? महाराज। ओए है। ये वो अमर फल नहीं है महाराज, वो तो मैं खा गई। झूठ ना बोले। सच्ची महाराज। अरे तेरी गलतियों का पर्दाफाश हो गया डायन, अपने मुंह ते बता दे। खा गई महाराज, मेरे पेट के अंदर, मैं कैसे निकालूं अब? ले तलवार ते तेरा पेट काट के देखूं? महाराज। क्योंकि मरेगी तो तू है नहीं, अमर फल खा लिया तन्ने। नहीं। काटूं तेरा पेट? नहीं महाराज, ऐसी मजाक मत करो आप। मजाक? हाँ। अरे मजाक में तो तन्ने मेरा नाश कर दिया। के कर दिया? सुन मेरी बात। के? फल राणी, मन्नै साची साच बता दे। साची साच। इब सच बता दे। तो सुनिए मेरी बात। कहिए। अरे पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्नै बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्नै बता दे। किसको दिया अमर फल राणी, किसको दिया अमर फल राणी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्नै बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्नै बता दे। ये देख, देख इसको पहचान। वो खा लिया मैंने। ये है, है नहीं। यो वही अमर फल असली है, देख पहचान इसको। मैं नहीं जानती इसको, वो मैं खा चुकी हूँ। वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तन्नै। दिखे कसम राम की खाऊं साजन। ए खा लिया हाथ हाथ मन्नै, कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथ हाथ मन्नै। किसते जोड़ी यारी तन्नै, बता दे। क्या बकवास कर रहे हो महाराज? आपको पता है आप क्या बोल रहे हो? अच्छा। हाँ। मैं गलत कह रहा हूँ? बिल्कुल। कौन तेरा वो यार है बाबण, कह दे साची साच मन्नै। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं थारी। ए नहीं बिगाड़ी जात मन्नै, पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मन्नै। नहीं है कोई तेरा यार? कोई में यार नहीं है मेरा। नहीं है? नहीं है। हरामजादे, खड़ा हो। फिर यो कौन है? ए, यो कौन है? मैं नहीं जानती ये कौन है। बोलो साहब, बोलो। ये तो नहीं जानती तेरे को। पिंगला, मैं हूँ तेरा यार कोतवाल, जो रोज मिलने के लिए आया करता था। आप कौन हो भाई साहब? मैं नहीं जानती आपको। भाई साहब। जी। एक मिनट, ये फूफा मन्नै कह दे। दिया कोतवाल ने भेद खोल तेरा। कोतवाल ने भेद खोल तेरा। तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन। ए कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। ये रहा सबूत। बोलो, के बात ज्यादा लगे है? अरे किमे बोल। महाराज, महाराज। नीच शर्म नहीं आई? ये तो कहती है तेरे को जानती नहीं, तू कहता कि अमर फल इसने दिया। महाराज। हाँ। मैंने इसी से लिया था अमर फल। पिंगला बोल, अब क्या बोलेगी? प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। एक मिनट, तू इधर आ। हाँ। एक बात बता। हाँ। जब मैंने तुझे मना की थी, हाँ, कि जब तक मैं महल के अंदर तुझे ना बुलाऊं, अच्छा, तो तू आइए मत, तो बिना बुलाए महल के अंदर क्यों आया? आने की इच्छा तो नहीं थी, लेकिन महाराज ने चार जल्लाद भेजे, मेरे मार मार के मेरे पिछवाड़ा सुजा दिया, यहाँ तक बुला। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं। हाँ। अगर महाराज ने तुझे मार दिया, हाँ, पर एक बात बता, हाँ, जो तेरे मेरे बीच की बात है वो तो नहीं बताई तने महाराज को? वो सोडास वाली? बता दी, बता दी। बता दी? बता दी। मतलब जो तेरे मेरे बीच की बात है तूने बता दी महाराज को? वो रात वाली सारी बता दी। ये तूने क्या कर दिया? अब तू मरेगा। मरूंगा? हाँ। मैं मरूंगा? तू मरेगा। पिंगला, कुछ थोड़ा सा रहम करो। मैं क्या करूं? तुम ही कर सकती हो जो भी कर। मैं भी मरूंगी अब। जिस तरह से तुमने छोटे देवर विक्रम को मरवा दिया, इसी तरह से बूढ़े भरतरी को भी मरवा दे। अब कुछ नहीं हो सकता, अब नहीं हो सकता कुछ भी। क्यों? तूने सारा खेल बिगाड़ दिया। पिंगला, मेरी बात सुन ले। कह दे। सुन ले। कह। गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई मेरा। ए भेद खोल दिया सारा, जान फंद में फंसा दई मेरा, भेद खोल दिया सारा। उस राजा ने मालूम पाटगी। उस राजा ने मालूम पाटगी, इब दंड मिलेगा भारा। अरे इतने दिन, देखे इतने दिन मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। इतने दिन मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। ए त्रिया चरित्र रचा के रानी, त्रिया चरित्र रचा के रानी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। अब जान तो मैं बचाऊंगा तेरी। जल्लाद, गिरफ्तार कर ले इसको। अरे पकड़ो, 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 पकड़ो। लेके इसको, लेके। महाराज, जल्लाद कमजोर पड़ गया। भागता है। जी बेटा, भागता है। खड़ा हो। अच्छा, पागल आदमी है। महाराज। शर्म नहीं आई? महाराज। अरे, अरे, अरे। ओ महाराज, ओ महाराज, पीछे। महाराज, इसे हजार बार कह रहा कि पीछे मत मारा कर। ले फिर पीछे मार दे। क्यों? महाराज, मेरी माँ ने मना कर रहा कि बेटा पीछे मत मरवाया कर, दर्द बहुत होवे महाराज। जल्लाद, इसको लेके जा और इसकी सजा ये है, इसके 300 टुकड़े करके कौवे, चील, गिद्धों को खिला दिए जाए। ठीक करा भाइयों? हो। पिंगला, इब ते फुट्टे मुंह ते कह दे, तेरे ते गलती होगी। अरे उल्टा मेरे घर का नाश कर दिया। आज मेरे वो दिन याद आवे भाइयो, मेरा भाई मरती आणा न्यू कह गया, आज का बोला याद राखिए विक्रम भाई का, और दुनिया में ते खो देगा तने बहम। अरे महाराज। एक राणी होके नौकर ते, हरम में, क्या ये मेरे से ज्यादा सुंदर था? मेरे से ज्यादा पैसे वाला था? मेरे से बड़े ओहदे में था? नहीं महाराज। अरे किसी ने सही कहा लोगो कि जुए कैसा खेल नहीं अगर हार ना हो तो, चोरी कैसा माल नहीं अगर पुलिस की मार ना हो तो, अरे भाई जैसा प्यार नहीं तकरार ना हो तो, औरत कैसा वजीर नहीं बदकार ना हो तो, बदकार ना हो तो। अरे उल्टा उस छोटे टाबर ने के बिगाड़ा तेरा? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज। अरे मुझसे बहुत बड़ी भूल हुई। तने माफ कर, उल्टा लिकड़ जा। माफ कर दूं? अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण होए, तेरे कारण हत्यारण। मन्ने विक्रम, मन्ने विक्रम को मरवाया। लई, मेरी पकड़ लई चोरी उसने नहीं। ए फूटी आँख सुहाया, पकड़ लई चोरी उसने नहीं, फूटी आँख सुहाया। हे परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन मेरा। ए जी मरने न आया, बोला भी न जा साजन मेरा, ए जी मरने न आया। के बोली? महाराज। हाँ। आज मैं अपनी नजरों से ही गिर गई महाराज। गिरना ही था तेरे को, उल्टा गिरना था। मुझे माफ कर दीजिए महाराज। ना। तू के बोली जी मरने में? के बोली, जी मरने में आया? हाँ महाराज। हैं? अब मैं मरना चाहती हूँ महाराज, मुझे आप मार दीजिए। ओके, ठीक, ठीक बात। जल्लाद, महारानी की इच्छा पूरी कर दी जाए, मार दे ले जाके। ओ जल्लाद! नहीं महाराज, नहीं। अरे तू ही तो कह रही कि मरना चाहती हूँ। महाराज, मैं तो मजाक कर रही थी। तेरी मजाक ने तो घर घाल दिए। महाराज। इब तेरी कोई माफी नहीं। महाराज, मुझे माफ कर दीजिए। देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, मैं आपकी अर्धांगिनी हूँ महाराज। भाइयों, माफी मांगे है, याद कर, मेरा भाई विक्रम तेरे से माफी मांगने आया था, आया था, नहीं आया था? अरे तूने मेरे भाई को माफ कर दिया होता तो आज हम तेरे को माफ कर देते। बात खत्म। कोई बात नहीं महाराज, अब कभी नहीं करूँ जीवन में ऐसा काम। अपन काठ की हांडी एक बै चढ़े है। महाराज, वो तो चढ़ ली विक्रम की। अब महाराज, मुझे माफ कर दे। किस बिना पे तेरे को माफ कर दूं? देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, आपकी अर्धांगिनी हूँ। एक मिनट रुक, हर बात का जवाब ले। तू पत्नी है और वो माँ जाया भाई था। महाराज, आपने मेरे साथ में सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे। मैंने अपनी माँ के हाथ में हाथ दे के वचन दिया था रे कि मैं विक्रम की आंखों में कदी आंसू नहीं आण दूं। तेरे कारण भाई की आंख तक कढ़वा ली, क्यूकर माफ कर दूं? महाराज, माफ कर दीजिए। एक मिनट। आखिरी गलती। मेरे पास तो कोई तरीका नहीं है तुझे माफ करने का, लेकिन भाइयों, आप बताइए, क्या इसको माफ कर दिया जाए? अभी आधे आदमी कह रहे, कैमरा घुमा भाई सबकी ओर को, कर दिया जाए क्या? पिंगला, तू औरत है, यहाँ औरतें बैठी है। आप बताइए माता बहनों, जो औरत भाई पे भाई मरवा दे, क्या उसको माफ कर दोगे आप? हाथ ठा के बताओ। सारा देश नाटे है, क्यूकर माफ कर दूं? महाराज, मुझे माफ कर दो। देखिए, गलती इंसान से होती है महाराज, और मैं भी इंसान हूँ, मुझसे गलती हो गई, अब नहीं करूंगी कभी भी ऐसा। भाइयों, आप तो मना कर रहे हो, लेकिन मैं माफ कर रहा हूं इसको। लेकिन एक शर्त पे माफ करेंगे, अगर आपका दिल भी उस बात को कहे तो मेरी बात सुनने के बाद बस एक हाथ ठा के कह दियो, भाई सही कह रहा है भरतरी। बताऊं कौन सी बात? बताइए महाराज। हम तेरी जान बख्शीश करें, हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मिला दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? नहीं आ सकता ना? नहीं महाराज। तो जल्लाद, मेरा हुक्म भी उल्टा नहीं आएगा, ले जाइए। मैं तो पाटों के बीच बसी, तू ए मेरी जान बचा दे, दो पाटों के बीच बसी तू मेरी जान बचा दे। और हुक्म ये है जी। कि पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिए। इसकी शक्ल पे, चेहरे पे दही और शहद गेर के खूनी कुत्ते छोड़ दिए। जब वे खूनी कुत्ते नोच नोच के खाएंगे, अरे तब पता चलेगा कि बेकसूर टाबर ने क्यूकर मरवाया जाए। महाराज, रहम कीजिए महाराज। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। मेरे भाई विक्रम को मार दिया। बिल्कुल। उस कोतवाल को? हाँ, उसे भी मार दिया। रानी पिंगला को? महाराज, उसको भी मार दिया। लेकिन अभी एक इंसान और मरेगा। महाराज, वो कौन है? इस पूरे कूरे की जड़ है वो, नाश की जड़ ही वो है। अच्छा। अपनी तलवार लिकाड़ और भरतरी की गर्दन काट दे। महाराज, आप? अरे, जब मैं अपनी रानी के फरेब को नहीं समझ पाया, भाई के प्यार को नहीं समझ पाया, अपनी प्रजा के प्यार को के देखूंगा? भाई, मेरे भाई विक्रम की आत्मा भटक रही होगी। देखे, तू मेरी गर्दन काट दे, मेरी आत्मा विक्रम की आत्मा के पैरों में पड़ के माफी मांगेगी। लेकिन महाराज, अब आप कान खोल के सुन लीजिए महाराज, अभी तो आपकी इस दुनिया के अंदर महाराज बहुत कुछ बचा हुआ है, बहुत कुछ बचा हुआ है। सब कुछ खत्म हो गया। अरे महाराज, मैंने आपके भाई विक्रम को मारा नहीं है महाराज, बल्कि वो अभी जिंदा है, जिंदा है, जिंदा है। मेरा भाई जिंदा है? बिल्कुल। तू झूठ बोलता है। महाराज, कदापि नहीं। अरे, तू दो आंख लेके आया था, एक कटोरा खून लेके आया था। महाराज, वो तो मैं एक जंगली हिरण को मार करके उसकी दो आंख निकाल कर ले आया था महाराज, उसका खून का कटोरा लेकर आया था महाराज, खून का कटोरा। तो क्या मेरा भाई जिंदा है? एक बार आदेश करो महाराज, इस भरे दरबार में आपके भाई विक्रम को हाजिर कर दूंगा। एक बार आदेश करो। ए जल्लाद, मैंने भगवान को नहीं देखा, लेकिन तेरे भीतर भगवान को देख रहा हूं। मेरा सिंहासन भी ले ले, अरे तेरा नौकर बन के रह लूंगा रे। भाई तै बढ़ के कुछ भी नहीं है, तेरे पैर पकड़ता हूं, मेरे भाई तै मिला दे। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, ओ विक्रम, भाई रे, भाई माफ कर दे भाई, ओ भाई, ओ भाई, लाडले, माफ कर दे भाई, माफ कर दे। ना भाई ना, तेरी कोई गलती कोन्या, जब तो तू भी रांड का चक्करां में फंस रो थो। हाँ भाई। मन्ने तेरे ते पहला कही थी, अके काला नाग कदे ना हपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सके, चाहे 100 बै गंग नवा ले, एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अर भाई, ये लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। बेटा रे, गलती होगी, आंख खुल गई आज मेरी। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए लाडले। कर ले, तू कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्ने सच्चाई पहचान लई, अबे हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। भाई, अब मेरा एक हुक्म है, एक काम कर, आज के बाद मैं घोषणा करता हूं उज्जैन नगरी वालों के लिए कि अब मैं उज्जैन में नहीं रहूंगा। राजपाट की ताली ले ले। ना भाई ना, ताली तू ही राख। आज के बाद तू राजा। भाई राजा तू। विक्रम, तू राजा। भाई राजा तू। राज कर ले। भाई कर ले 2-4 साल और। सज्जनों, उसी टाइम राजा बना दिया विक्रम, और आगे चल के ये विक्रम दुनिया में वीर विक्रमादित्य के नाम से जाना गया। एक बात और बता दूं, हमारा हिंदू धर्म है, लेकिन हिंदू धर्म में हमें हिंदू धर्म की सारी बात नहीं पता। आज ये कौन सा सन चल रहा है? 2018। लेकिन ये अंग्रेजों ने बनाए। हिंदुओं का तो कैलेंडर भी बहुत कम लोगों के घर में मिलेगा। उस पंचांग में देखना, हमारे जो सन है, साल है, वो विक्रमी सम्मत में होते, विक्रमी सम्मत में। उसे दिन, जिस दिन राजा बना, उसी दिन तै विक्रमी सम्मत साल भी शुरू हुए। ये भी ध्यान देने की बात है। हे राजपाट की ताली ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। भरतरी का दिल टूट गया, एक कोने में जाके खड़ा हो गया और भरतरी ने अपनी तलवार लिकाड़ के खुद की गर्दन काटने लगे तो गुरु गोरखनाथ ने आके हाथ पकड़ लिया। भरतरी महाराज, क्या करते हो? कि गुरुजी, मरूंगा, दुनिया ते मोह उठ गया, तो गोरखनाथ कहते कि भर्तृहरि महाराज, याद करिए, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, पृथ्वी पे घूमने आए, लेकिन मृत्यु लोक के काम, क्रोध, मद, मोह, इस चक्कर में फंस गए। भर्तृहरि महाराज, आप क्या सोचते हो? क्या आपकी पिंगला गलत है? आपका भाई गलत है? आपका कोतवाल गलत है? नहीं, ये सब किया धरा मेरा था, ये सब पवित्र है। आपका मोह भंग करने के लिए मन्नै यो सांग रचा। उसी टेम भर्तृहरि को जोग दे दिया। अर लोगो, गोरखनाथ ने तीन आदमी अमर करे, एक तो बाबा भर्तृहरि, एक गोपीचंद और एक पूरणमल। सजनो, उसी टेम जोग दे दिया और अलवर की पहाड़ी में आके बाबा भर्तृहरि ने जोग लेके तप करया और आज दुनिया के दुख दूर होते भर्तृहरि धाम पे जो भी जाता है। बोलिए भर्तृहरि महाराज की। फेर अमित चौधरी ने चिमटा ठाया है। अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया। गुरु गोरख राह बता दे। सांग भर्तरी का खत्म होया इब, राह दूसरा गा दे। सांग भर्तरी का खत्म होया इब, राह दूसरा गा दे। सांग भर्तरी का खत्म होया इब, राह दूसरा गा दे। सांग भर्तरी का खत्म होया इब, राह दूसरा गा दे। आज पहली बार हमारे कलाकार, हम लोग आपके इस क्षेत्र में आए हैं। हमें नहीं पता था कि हमारी भाषा भी समझोगे, नहीं समझोगे। एक बार दिल खुश हो जाएगा। आपको भर्तरी बाबा की कसम लगे, ताकि मुकेश सैनी जी दोबारा भी मौका दे। अगर आपको ये कलाकार, इनकी कलाकारी, ये गीत रागनी पसंद आए, समझ आए, तो हाथ उठा के एक बार बता दो कितने लोगों के आए। मुकेश जी, बहुत बहुत धन्यवाद, आपने इस जनता के दर्शन। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, हाँ, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाड़ा सै। और बताया क्या? कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाड़ा सै। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। ओहो, गुरुजी। और नू कहने लग गया कि मन्नै बहू तो बहुत देखी, लेकिन इससे सब पीछे है। नू कहने लगा, कती झूठ नहीं बोलता, कती माँ कसम, कती एंडी पीस थी, एंडी पीस। ले मुंह दिखाई, जगमाल कैशियर, 20 रुपए। अच्छा, मुंह दिखाई दे रहे हैं। हाँ। बहुत बहुत धन्यवाद जी। आइए, पहली बात के माध्यम से के बताया भला? हाँ, हाँ। झूठ ना बोलूं, मैं तो साच बताऊं रे यारो। झूठ ना बोलूं, मैं साच बताऊं यारो। सारे मिलके मन्नै जी तेरे मत ना मारो। ये सारे मिलके मन्नै जी तेरे मारो, मारो। मन्नै जब देखी जाके, घुंघटा की सलवार कुर्ता जाली का, रूसा ना जाए नखरे वाली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूसा ना जाए नखरे वाली का। कहते हैं प्रेमी सज्जनों कि देवर भाभी का ऐसा प्यार होता है कि अगर ही घर में दो भाई हों, अगर दोनों भाई में से अगर बड़े भाई की शादी हो जाए तो छोटे भाई के मन में दो चार दिन बाद लड्डू फूटने लगते हैं भाभी को देख करके, है ना? वो भी अपनी माँ ते नू कहने लग गया कि माँ देख, अब इसकी तो शादी हो गई, लेकिन अब जल्दी से जल्दी मेरा भी जुगाड़ कहीं बिठा दे। और सबसे पहले देवर ही अपनी भाभी से पूछता है कि भाभी, तेरी भी कोई साली आली है या नहीं है? पूछता है ना। आइए, दूसरी बात के माध्यम से कैसे कवि ने के बताया भला? हाँ। फेर मैं बोला मेरी लाडी लड़ा ले री भाभी। फेर मैं बोला मेरी लाडी लड़ा ले री भाभी। मने तेरी गोडा के बीच बिठा ले री भाभी। मने तेरे गोडा के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। मेरे ते वहाँ शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे ते वहाँ शरमाई, खड़ा था उसका भाई। मने के बेरा, मने के बेरा, वो तो फूल सिंह का साला से। वो देखण ने, हाँ, वो देखण ने ना जाइए, रण का गाला। वो देखण ने ना जाइयो, जान का गाला से। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से बरसता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। और इस रागनी पे खुश होके 100 रुपए से, ओहो भाई वाह, I love you. 100 रुपए से भाई ने मान सम्मान किया, 500 रुपए से प्रीतम क्रेन सर्विस नीमराना 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत कोई बात नहीं आशीष, ये मेरा छोटा देवर है और देवर भाभी के बीच में नोक झोंक चलती रहती है। बिल्कुल। है ना? पर कहते हैं प्रेमी सज्जनों कि जीवन को जीने के लिए एक जीवन साथी की जरूरत पड़ती है। कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तूने खा लिया लड्डू? खा लिया? दो दो बार? देख लो जी, आजकल का जमाना ऐसा हो रहा है, एक लड्डू तो किसी पे कुछ असर करता ही नहीं, दो दो चाहिए आज की डेट में भी। आइए, वो कैसे छोरा और तीसरी बात के माध्यम से फूल सिंह नौटंकी के बारे में के बताने लगे भला, कैसे के बताया? फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। महबूबा, महबूबा, तुझे जाना है तो जा, तेरी मर्जी मेरा क्या। पर देख जो तू रूठ के चली जाएगी, तेरे साथ ही मेरे मरने की खबर आएगी। ओ मेरी महबूबा, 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 तुझे जाना है तो जा, मेरी मर्जी मेरा क्या। बहुत अच्छे गुरुजी। नू कहने लग गया कि देख, मैं तो फूल सिंह की नौटंकी को देख के आ गया, पर आप मत देखने जाना, आप लोग देखने मत जाना। अगर तूने देख लिया तो मैं तो अपनी जान बचा के आ गया, लेकिन तू नहीं बच पाएगा। कहने लग गया चौथी बात के माध्यम से अपने यार दोस्तों को समझाते हुए, क्या बताया कवि ने भला गुरुजी? मारे जाओगे तुम जितने तो छोरे छोरे, मारे जाओगे तुम जितने तो छोरे सारे। बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे, बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे। सोरखी गाँव यो सारा फिरेगा मारा मारा। सोरखी गाँव ये सारा फिरेगा मारा मारा। चले ना विनोद का चाळा, फिरेगा ये तो कुंवारा। चले ना विनोद का चाळा, फिरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, बचा लो इसने। ये साबत गाम रुखाळा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाळा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा। धन्यवाद जी। आजा। या गो मेरे भाई लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले। तू हाँ? ले। हैं? चणा खड़ा सै। चणा खड़ा जी? चणा खाओ, टाट खाओ। और दारू पियो। आने घर से बाहर काढ़ो, रोटी पोक दूंगा। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, फूंक लिकड़ गया है। फूंक लिकड़ गई है कि? जी, टूट के आऊंगा, और तो सब किम काम करे सै। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के? इसने ना छेड़े, लुगा मन मत छेड़ा, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रांडा। नू कह, तीन है मेरे, तीन है। इसकी जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। लूलू बेटा, इधर आ। आजा रे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये हाँ, इसे यो है क्या मेरा बाप? ओ, तुझे पता नहीं है? मैं ही हूँ तेरा बाप, मन्ने पैदा करया तू। बीपी का यार है मेरी। शर्म नहीं है इसे बेटा, एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरण दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। अरे घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। अरे तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। अरे ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे दुकान में, मैं दूँ तुम। अरे हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना तो छोरा भी ऐसे ही हो जाएगा। क्यों हो जाएगा छोरा? दारूबाज। अरे इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना। तू समझाता क्यों ना है अपने बाप को? आजा समझा दे बेटा। ना, ना। आजा ना। कैसे डर रहा है तू? समझा बाप ने। आजा, प्यार तै समझा। ये पीटता है मने। पीट, तू पीट दे इसे। अब ना पीटू, आजा। मम्मी नहीं जाओ दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। आ, छोड़। फूट गया, फूट गया। बेटे, दारू पीकर नू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। हाँ। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। अखली, ए पताशो। कह दे, के कहना चाह रहा है? मैं नू कहूँ घर चल। न्यू बता, तू दारू पी के क्यों आया? दारू पी के क्यों आया? तन्ने लेन आया हूँ, घर चल। मैं तेरी गैल नहीं जाऊंगी, निकल यहाँ से। क्यों नहीं जाएगी? तू एक नंबर का बेवड़ा है, न्यू नहीं जाऊंगी। तो निकल घर से बाहर। मेरी बात सुन ले। सुना। न्यू नहीं लिकड़ूंगा, लेकर जाऊंगा। देख, मैं तेरा घर पहले ही छोड़ के आई हूँ कि तू दारू बहुत पीता है, इसलिए मैं तेरी गैल नहीं जाऊंगी। तो दारू पीण में कोई खराबी कोन्या? खराबी कोना? ना। न्यू बता, खूबी क्या है दारू पीने में? सारी खूबी खूबी है बावली। दारू पी के आदमी ने शेर का स्यामी छोड़ दे, शेर भी साला नू कह, नू के आ गया है आज। पागल। हाँ। न्यू देख, तेरे फेफड़े खराब हो जाएंगे, मर जाएगा तू जल्दी। अरे मरना तो है, मरे बाद सुसरे फेफड़े फूके तो के। देख, मैं तुझे बता चुकी हूँ, मैं तेरे साथ नहीं जाऊंगी, निकल यहाँ से बाहर। सुन ले मेरी बात एक बार। क्या है अपनी बात? अरे चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? तो सुन मेरी बात। हाँ। तेरी गैला ना जाऊं हो, मेरी गैला नहीं जाओ और क्यों दांत टूटे आले ताऊ गैला जागी कित गया? तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। रे चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर री से खराबी तू? चाल गोरी सासरे क्यों कर री से खराबी तू? तेरी गैला ना जाऊं हो। तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। चाल गोरी। चाल गोरी। रे, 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 रे। चाल गोरी सासरे क्यों कर री से खराबी तू? चाल गोरी सासरे क्यों कर री से खराबी तू? ओहो, ओ दापो। हाँ। सुन मेरी बात, जब से मैं तेरे साथ शादी करके आई हूँ ना, एक भी दिन सुख का नहीं दिया तूने मुझे। क्यों? क्यों? दारू पीता इसलिए। बावली, दारू पी के तन्ने फिर भी किसे भी चीज की कमी रहन दियो तो देख, ओहो, लिपस्टिक, काजल, बिंदी, सूट, सिलवार। सब पीहर का है। हैं? पीहर का है सब। ये सारी चीज? हाँ। ओ, ये सूट कित तै लाई तू? पीहर ते। अरे ये बाली? पीहर ते। यो घड़ी? पीहर ते। ये चूड़ी? पीहर ते। ये सिलवार? पीहर ते, पीहर ते, ये पीहर ते। छोरा? ना, कौन था छोरा? यो बैठा रे। देख, इसके तो दांत भी मिले हैं। तेरे पे मिले हैं इसके दांत। अच्छा, ठीक है। पूछ ले किसका है यू? कित तै लाई? पीहर ते ना। पागल, पीहर ते नहीं लाई, तेरा ही है यू। मैं सोचूं, मेरी अर इसकी, मेरे ससुरे की शक्ल क्यों नहीं मिलती? बेटा उठिए, खड़ा हो। मिले सै? एक बार इसे नू कह दे पापा। पापा। ले। सुण, मेरी तो पापा कोई बात ना, पर तू मम्मी ना कहवा दिए, नहीं इसका असली पापा गैल हो लेगा। सुन मेरी बात। आधी रात घर नै आवे, आके इंग्लिश छाटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। आधी रात घर नै आवे, आके इंग्लिश छाटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। अरे बात बात में डांटे सै। मन्ने बात बात में डांटे सै, ना करता काम हिसाबी तू। चाल गोरी, ना जाऊं। चाल गोरी, ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू। हाँ। चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू। दो आंसू लेके आंखों में तुम लाश पे मेरी आ जाना। मैं दुनिया, मैं दुनिया तेरी छोड़ चला, जरा सूरत तो दिखला जाना। आजा। सुन मेरी बात, देख ले, अभी सही से खड़ा नहीं हो रहा है तू। खड़ा हूँ, बिल्कुल सावधान। ये आ गो मेरे भाई लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले। तू हाँ? ले। हैं? चणा खड़ा सै। चणा खड़ा जी? चणा खाओ, टाट खाओ। और दारू पियो। अने घर से बाहर काढ़ो, रोटी पोक दूंगा। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, हाँ, फूंक लिकड़ गया है। फूंक लिकड़ गई है कि? टूट के आऊंगा, और तो सब किम काम करे सै। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के? इसने ना छेड़े, लुगा मुन मत छेड़ा, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रंडा। नू कह, तीन है मेरे, तीन है इसकी। जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। तेरे पीछे घूमे री, बहू तेरी गाम में तेरे। यो कतई नाग है, नाग। ए ले। भाई, मैं दे दूंगा मैंने काका। ना, तुझे ना दे यू। अच्छा, ले तो तू ही ले ले फिर यो। ला। ये ले, तीन। जीता रहो, जीता रहो। तेरे बालक बच्चे बने रहे, जा। ले। सुन ले मेरी बात। तेरी सैंडलां ने काट बगाई, तेरी सैंडलां ने काट बगाई, बगाई सारी गाल वा मेरी। तेरी सैंडलां ने काट बगाई, बगाई सारी गाल वा मेरी। सुन, के सुख देख्या तेरी गैल मैं, बहुत घणी तुक पाई मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। के सुख देख्या तेरी गैल मैं, बहुत घणी तुक पाई मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। तू जीरो सै कमाई में। हो, तू जीरो सै कमाई में और रखे शौक नवाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी तू। मौज लग गई है तेरी, मौज लग गई। ए, मौज लग गई है मेरी, मौज लग गई है। जदों दी मैया ने, जदों दी मैया ने मेरी बांह फड़ लई। मौज हो गई रे मेरी, मौज हो गई है, मौज हो गई है मेरी, मौज हो गई है। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। सीधी सीधी चाले ने के फायदा सै तमाशे में, तू सीधी सीधी चाले ने के फायदा सै तमाशे में। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले ने के फायदा सै तमाशे में, तू सीधी सीधी चाले ने के फायदा सै तमाशे में। मैं पैर धरूं ना रासे में है। मैं पैर धरूं ना रासे में, तू सुन ले बोल जवाबी तू। चाल गोरी, चाल गोरी, चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी तू। चूज कर लूं। चूज कर ले। मेरे तो इसी जी में आवे, मैं तमने दोनों ने ही चूज कर लूं। ओए। हाँ। कम बोल। ये बता, तू दारू पीनी छोड़ेगा या नहीं? हाँ, गलत बात, छोड़ूंगा नहीं, सुन। छोड़ दूंगा, पर तीन शर्त है मेरी। कौन सी? पहली शर्त यो, कोई ब्याह शादी हो तो पीऊंगा। चल पी लिए, कोई दिक्कत नहीं। हाँ, दूसरी शर्त यो, कोई जन्मदिन, त्योहार, होली, दिवाली, पीऊंगा। चल ठीक है, जा, छोड़ दिया। और तीसरी शर्त यो, मेरे मन में आओगी जिब पीऊंगा। ओए, ऐसा कुछ नहीं है। आज तू देख ले कि तुझे दारू पीनी है या मेरे साथ रहना है। दारू, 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 दारू चाहिए। चाहिए तो निकल यहाँ से। चल, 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 निकल, निकल, निकल यहाँ से। सुन, अम्मे, तेरी बहू, तेरो थोड़ी घर बिगड़ रो से, घर मेरो बिगड़ रो से, बावले। सुन। हाँ। मैं छोड़ दूंगा, छोड़ दूंगा, प्यार ते। छोड़ देगा? हाँ। ओ मेरा बाबू। ओ मेरी बूबू। छोड़ दे दारू पीनी। छोड़ दे। सुन मेरी बात। कह दे। ओए हो। रूठ के ना जाना मेरी जान सजना, एक दिन छड़ जाणा वे जहान सजना। रूठिए ना जाना मेरी जान सजना, एक दिन छड़ जाणा ए जहान सजना। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी रे गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ला घर की ताली दे। ताली किसकी? चाबी। ताला तूला बेच बाच दिया कबाड़िया के। ओ। खुला पड़ा है। घर में कुछ ताला नहीं है? ताला नहीं है। पागल, घर में सामान ले जाएंगे उठा के। चोर? हाँ। घर में कुछ छोड़ा हो जिब लेके जाएंगे ना। यानी कि सब कुछ बेच के खा गया? और? तो फिर अब घर जाके क्या करेगा? घर जाके आप कर लेंगे, तू चाल चहल पहले जाए आप ही। और बालक? हाँ। बालक? बालक? बालक मामा के छोड़ देंगे थोड़े दिन। पागल है तू, बालकों को भी साथ लेके जाएंगे। तो वो करेंगे, पहले घर तो चाल। लूलू बेटा, इधर आ। आजा रे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये हाँ, इसे यो है क्या मेरा बाप? ओ, तुझे पता नहीं है? मैं ही हूँ तेरा बाप, मन्ने पैदा करया तू। इबी पी के यार है मेरी। शर्म नहीं है इसे बेटा, एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरन दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। अरे घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। अरे तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। अरे ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे दुकान में, मैं दूँ तुम। अरे हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना तो छोरा भी ऐसा ही हो जाएगा। क्यों हो जाएगा छोरा? दारूबाज। अरे इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना, तू समझाता क्यों ना है अपने बाप को? आजा समझा दे बेटा। ना, ना। आजा ना। कैसे डर रहा है तू? समझा बाप ने। आजा, प्यार ते समझा। ये पीटता है मने। पीटा, तू पीट दे इसे। अब ना पीटू, आजा। मम्मी ले जाओ, दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। आ, छोड़। फूट गया, फूट गया। बेटे, दारू पीकर न्यू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। हाँ। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीनी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीनी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। चल खोलूं घर के ताले ने। चल खोलूं घर के ताले ने, ना दे दे मन्ने चाबी तू। चाल गोरी। चल चाल गोरी। चल। गोरी सासरे क्यों कर री सै खराबी तू? चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी? अरे चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी? चाल गोरी सासरे। पिंगला रानी। आइए पिया जी, आइए मेरे स्वामी, आहा। आइए मेरे प्राणनाथ। क्या बात है। आइए मेरे पति परमेश्वर। वाह। पिया जी। हाँ। आज आप इतनी जल्दी अपने महल में, क्या बात है? क्या किसी और को आना था क्या तेरे महल में? जल्दी आ गया? नहीं, नहीं, नहीं महाराज, आप इतनी जल्दी आ गए, कुछ जरूरी काम है क्या? हाँ। बताइए। मैं दरबार में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया। अरे! और यमराज कहता है कि भरतरी, तेरी उम्र पूरी हो चुकी है, आज तेरा मृत्यु का दिन है। और यमराज मेरे प्राण निकालने ही वाला था। मैं हाथ जोड़ के यमराज से बोल्या कि यमराज भाई, तू मन्ने लेके तो जावेगा, मान्ने कोन्या, पर मुझे 1 मिनट का समय दे दे, मैं अपनी प्राणों प्यारी पिंगला के आखिरी दर्शन कर लूं। पिंगला, मैं तेरे दर्शन करने आया हूं। आज के बाद तेरे माथे का सुहाग सिंदूर खत्म हो गया, मैं मरने वाला हूं। पिया जी, ये आप क्या कह रहे हैं स्वामी? अगर आपको कुछ हो गया तो मेरा क्या होगा? तेरा? तन्ने उठनिया तो घणा ही है, मेरा के होगा, नू देख। नहीं पिया जी। मरने वाला हूँ। जब तक मैं जिंदा हूँ, आपको कुछ नहीं हो सकता पिया जी। हाँ, बस यही बात सुनना चाह रहा था। पिंगला, तू चाहे तो मेरे प्राण बचा सकती है। कैसे? मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया। हाँ, बिल्कुल। जिसे खा के इंसान अमर हो जाता है। हाँ। जा, उस अमर फल को लेके आ, मैं खा लूंगा, यमराज चला जाएगा। तू अमर होके के करेगी? मैं मरण वाला हूँ, तू तो घणे ही जीवेगी बे। पिया जी। हाँ। वो अमर फल तो मैं खा गई। खा गई? हाँ। ना, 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 देख, तेरे बहम है, भीतर धरा होगा। नहीं, नहीं, सच्चे पिया जी, वो तो मैं उसी टाइम, उसी वक्त खा गई थी। अब तो मेरे पेट में गल भी गया होगा। अरे किमे छोत को छात को बचो, वाए ला दे। खा गई? खा गई। अमर फल खा गई? खा गई। एक काम कर, ले एक अमर फल और खा ले। देख, खाया कोन्या, जादू तो मेरे कने आ गया। ऊ के कर रही है? महाराज। ओए है। ये वो अमर फल नहीं है महाराज, वो तो मैं खा गई। झूठ ना बोले। सच्ची महाराज। अरे, तेरी गलतियों का पर्दाफाश हो गया डायन, अपने मुंह ते बता दे। खा गई महाराज, मेरे पेट के अंदर, मैं कैसे निकालूं अब? ले तलवार ते तेरा पेट काट के देखूं? महाराज। क्योंकि मरेगी तो तू है नहीं, अमर फल खा लिया तन्ने। नहीं। काटूं तेरा पेट? नहीं महाराज, ऐसी मजाक मत करो आप। मजाक? हाँ। अरे मजाक में तो तन्ने मेरा नाश कर दिया। क्या कर दिया? सुन मेरी बात। के? ये देख, ये किसको दिया ये अमर फल रानी, मन्ने साची साच बता दे। साची साच। इब सच बता दे। तो सुनिए मेरी बात। कहिए। और पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया अमर फल रानी, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। ये देख, देख इसको पहचान। वो खा लिया मैंने। ये है, है नहीं। यो वही अमर फल असली है, देख पहचान इसको। मैं नहीं जानती इसको, वो मैं खा चुकी हूँ। वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तन्ने। दिखे कसम राम की खाऊं साजन। ए खा लिया हाथों हाथ मन्ने, कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। किस ते जोड़ी यारी तन्ने, बता दे। क्या बकवास कर रहे हो महाराज? आपको पता है आप क्या बोल रहे हो? अच्छा। हाँ। मैं गलत कह रहा हूँ? बिल्कुल। कौन तेरा वो यार है बाबण, कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं थारी। ए नहीं बिगाड़ी जात मन्ने, पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मन्ने। नहीं है कोई तेरा यार? कोई में यार नहीं है मेरा। नहीं है? नहीं है। हरामजादे, खड़ा हो। फिर यो कौन है? ए, यो कौन है? मैं नहीं जानती ये कौन है। बोलो साहब, बोलो। ये तो नहीं जानती तेरे को। पिंगला, मैं हूँ तेरा यार कोतवाल, जो रोज मिलने के लिए आया करता था। आप कौन हो भाई साहब? मैं नहीं जानती आपको। भाई साहब। जी। एक मिनट, ये फूफा मन्ने कह दे। दिया कोतवाल ने भेद खोल तेरा। कोतवाल ने भेद खोल तेरा। तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन। ए कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। ये रहा सबूत। बोलो, के बात ज्यादा लगे है? अरे किमे बोल। महाराज, महाराज। नीच शर्म नहीं आई? ये तो कहती है तेरे को जानती नहीं, तू कहता कि अमर फल इसने दिया। महाराज। हाँ। मैंने इसी से लिया था अमर फल। पिंगला बोल, अब क्या बोलेगी? प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। एक मिनट। हाँ। तू इधर आ। हाँ। एक बात बता। हाँ। जब मैंने तुझे मना की थी, हाँ, कि जब तक मैं महल के अंदर तुझे ना बुलाऊं, अच्छा, तो तू आइए मत, तो बिना बुलाए महल के अंदर क्यों आया? आने की इच्छा तो नहीं थी, लेकिन महाराज ने चार जल्लाद भेजे, मेरे मार मार के मेरे पिछवाड़ा सुजा दिया यहाँ तक बुला। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं। हाँ। अगर महाराज ने तुझे मार दिया, हाँ, पर एक बात बता, हाँ, जो तेरे मेरे बीच की बात है वो तो नहीं बताई तने महाराज को? वो सोडास वाली? हाँ! बता दी, बता दी। बता दी? बता दी। मतलब जो तेरे मेरे बीच की बात है तूने बता दी महाराज को? वो रात वाली सारी बता दी। ये तूने क्या कर दिया? अब तू मरेगा। मरूंगा? हाँ। मैं मरूंगा? तू मरेगा। पिंगला, कुछ थोड़ा सा रहम करो। मैं क्या करूं? तुम ही कर सकती हो जो भी कर। मैं भी मरूंगी अब। जिस तरह से तुमने छोटे देवर विक्रम को मरवा दिया, इसी तरह से बूढ़े भरतरी को भी मरवा दे। अब कुछ नहीं हो सकता, अब नहीं हो सकता कुछ भी। क्यों? तूने सारा खेल बिगाड़ दिया। पिंगला, मेरी बात सुन ले। कह दे। सुन ले। कह। ए बिना खोट मरवाया रानी, बिना खोट मरवाया रानी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई मेरा। ए भेद खोल दिया सारा, जान फंद में फंसा दई मेरा, भेद खोल दिया सारा। उस राजा ने मालूम पाट गई। उस राजा ने मालूम पाट गई, इब दंड मिलेगा भारा। अरे इतने दिन, देखे इतने दिन ही मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। इतने दिन ही मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। ए त्रिया चरित्र रचा के रानी, त्रिया चरित्र रचा के रानी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। अब जान तो मैं बचा बचाऊंगा तेरी। जल्लाद, गिरफ्तार कर ले इसको। अरे पकड़ो, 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 पकड़ो। लेके इसको, लेके। महाराज, जल्लाद कमजोर पड़ गया। भागता है जी बेटा, भागता है, खड़ा हो। अच्छा, पागल आदमी है। महाराज। शर्म नहीं आई? महाराज। अरे, अरे, अरे। ओ महाराज, ओ महाराज, पीछे। महाराज, इसे हजार बार कह रहा कि पीछे मत मारा कर। ले फिर पीछे मार दे। क्यों? महाराज, मेरी माँ ने मना कर रहा कि बेटा पीछे मत मरवाया कर, दर्द बहुत होवे महाराज। जल्लाद, इसको लेके जा और इसकी सजा ये है, इसके 300 टुकड़े करके कौवे, चील, गिद्धों को खिला दिए जाए। ठीक करा भाइयों? हो। पिंगला, इब ते फुट्टे मुंह ते कह दे, तेरे ते गलती होगी। अरे उल्टा मेरे घर का नाश कर दिया। आज मेरे वो दिन याद आवे भाइयो, मेरा भाई मरती आणा न्यू कह गया, आज का बोला याद राखिए विक्रम भाई का, और दुनिया में ते खो देगा तने बहम। अरे महाराज। एक राणी होके नौकर ते, हरम में, क्या ये मेरे से ज्यादा सुंदर था? मेरे से ज्यादा पैसे वाला था? मेरे से बड़े ओहदे में था? नहीं महाराज। अरे किसी ने सही कहा लोगो कि जुए कैसा खेल नहीं अगर हार ना हो तो, चोरी कैसा माल नहीं अगर पुलिस की मार ना हो तो, अरे भाई जैसा प्यार नहीं तकरार ना हो तो, औरत कैसा वजीर नहीं बदकार ना हो तो, बदकार ना हो तो। अरे उल्टा उस छोटे टाबर ने के बिगाड़ा तेरा? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज। अरे मुझसे बहुत बड़ी भूल हुई। तन्ने माफ कर, उल्टा लिकड़ जा। माफ कर दूं? अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण होए, तेरे कारण हत्यारण। मन्ने विक्रम, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने नहीं। ए फूटी आंसू आया, पकड़ लई चोरी उसने नहीं, फूटी आंसू आया। हे परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन मेरा। ए जी मरने न आया, बोला भी न जा साजन मेरा, ए जी मरने न आया। के बोली? महाराज। हाँ। आज मैं अपनी नजरों से ही गिर गई महाराज। गिरना ही था तेरे को, उल्टा गिरना था। मुझे माफ कर दीजिए महाराज। तू के बोली जी मरने में? के बोली जी मरने में आया? हाँ महाराज। हैं? अब मैं मरना चाहती हूँ महाराज, मुझे आप मार दीजिए। ओके, ठीक, ठीक बात। जल्लाद, महारानी की इच्छा पूरी कर दी जाए, मार दे ले जाके। ओ जल्लाद! नहीं महाराज, नहीं। नहीं। अरे तू ही तो कह रही कि मरना चाहती हूँ। महाराज, मैं तो मजाक कर रही थी। तेरी मजाक ने तो घर घाल दिए। महाराज। इब तेरी कोई माफी नहीं है। महाराज, मुझे माफ कर दीजिए। देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, मैं आपकी अर्धांगिनी हूँ महाराज। भाइयों, माफी मांगे है, याद कर, मेरा भाई विक्रम तेरे से माफी मांगने आया था, आया था, नहीं आया था? अरे तूने मेरे भाई को माफ कर दिया होता तो आज हम तेरे को माफ कर देते। बात खत्म। कोई बात नहीं महाराज, अब कभी नहीं करूँ जीवन में ऐसा काम। अपन काठ की हांडी एक में चढ़े हैं। महाराज, वो तो चढ़ ली विक्रम की। अब महाराज, मुझे माफ कर दे। किस बिना पे तेरे को माफ कर दूं? देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, आपकी अर्धांगिनी हूँ। एक मिनट रुक, हर बात का जवाब ले। तू पत्नी है और वो माँ जाया भाई था। महाराज, आपने मेरे साथ में सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे। मैंने अपनी माँ के हाथ में हाथ दे के वचन दिया था रे कि मैं विक्रम की आंखों में कदी आंसू नहीं आण दूं। तेरे कारण भाई की आंख तक कढ़वा ली, क्यूकर माफ कर दूं? महाराज, माफ कर दीजिए। एक मिनट। आखिरी गलती। मेरे पास तो कोई तरीका नहीं है तुझे माफ करने का, लेकिन भाइयों, आप बताइए, क्या इसको माफ कर दिया जाए? अभी आधे आदमी कह रहे, कैमरा घुमा भाई सबकी ओर को, कर दिया जाए क्या? पिंगला, तू औरत है, यहाँ औरतें बैठी है। आप बताइए माता बहनों, जो औरत भाई पे भाई मरवा दे, क्या उसको माफ कर दोगे आप? हाथ ठा के बताओ। सारा देश नाटे है, क्यूकर माफ कर दूं? महाराज, मुझे माफ कर दो। देखिए, गलती इंसान से होती है महाराज, और मैं भी इंसान हूँ, मुझसे गलती हो गई, अब नहीं करूंगी कभी भी ऐसा। भाइयों, आप तो मना कर रहे हो, लेकिन मैं माफ कर रहा हूं इसको। लेकिन एक शर्त पे माफ करेंगे, अगर आपका दिल भी उस बात को कहे तो मेरी बात सुनने के बाद बस एक हाथ ठा के कह दियो, भाई सही कह रहा है भरतरी। बताऊं कौन सी बात? बताइए महाराज। हम तेरी जान बख्शीश करें, हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मिला दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? नहीं आ सकता ना? नहीं महाराज। तो जल्लाद, मेरा हुक्म भी उल्टा नहीं आएगा, ले जाइए। मैं तो पाटों के बीच बसी, तू ए मेरी जान बचा दे, दो पाटों के बीच बसी तू मेरी जान बचा दे। और हुक्म ये है जी। कि पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिए। इसकी शक्ल पे, चेहरे पे दही और शहद गेर के खूनी कुत्ते छोड़ दिए। जब वे खूनी कुत्ते नोच नोच के खाएंगे, अरे तब पता चलेगा कि बेकसूर टाबर ने क्यूकर मरवाया जाए। महाराज, रहम कीजिए महाराज। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। मेरे भाई विक्रम को मार दिया। बिल्कुल। उस कोतवाल को? हाँ, उसे भी मार दिया। रानी पिंगला को? महाराज, उसको भी मार दिया। लेकिन अभी एक इंसान और मरेगा। महाराज, वो कौन है? इस पूरे कूरे की जड़ है वो, नाश की जड़ ही वो है। अच्छा। अपनी तलवार लिकाड़ और भरतरी की गर्दन काट दे। महाराज, आप? अरे, जब मैं अपनी रानी के फरेब को नहीं समझ पाया, भाई के प्यार को नहीं समझ पाया, अपनी प्रजा के प्यार को के देखूंगा? भाई, मेरे भाई विक्रम की आत्मा भटक रही होगी। देखे, तू मेरी गर्दन काट दे, मेरी आत्मा विक्रम की आत्मा के पैरों में पड़ के माफी मांगेगी। लेकिन महाराज, अब आप कान खोल के सुन लीजिए महाराज, अभी तो आपकी इस दुनिया के अंदर महाराज बहुत कुछ बचा हुआ है, बहुत कुछ बचा हुआ है। सब कुछ खत्म हो गया। अरे महाराज, मैंने आपके भाई विक्रम को मारा नहीं है महाराज, बल्कि वो अभी जिंदा है, जिंदा है, जिंदा है। मेरा भाई जिंदा है? बिल्कुल। तू झूठ बोलता है। महाराज, कदापि नहीं। अरे, तू दो आंख लेकर आया था, एक कटोरा खून लेकर आया था। महाराज, वो तो मैं एक जंगली हिरण को मार करके उसकी दो आंख निकाल कर ले आया था महाराज, उसका खून का कटोरा लेकर आया था महाराज, खून का कटोरा। तो क्या मेरा भाई जिंदा है? एक बार आदेश करो महाराज, इस भरे दरबार में आपके भाई विक्रम को हाजिर कर दूंगा। एक बार आदेश करो। ए जल्लाद, मैंने भगवान को नहीं देखा, लेकिन तेरे भीतर भगवान को देख रहा हूं। मेरा सिंहासन भी ले ले, अरे तेरा नौकर बन के रह लूंगा रे। भाई तै बढ़ के कुछ भी नहीं है, तेरे पैर पकड़ता हूं, मेरा भाई तै मिला दे। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, ओ विक्रम, भाई रे, भाई माफ कर दे भाई, ओ भाई, ओ भाई, लाडले, माफ कर दे भाई, माफ कर दे। ना भाई ना, तेरी कोई गलती कोन्या, जब तो तू भी रांड का चक्करां में फंस रो थो। हाँ भाई। मन्ने तेरे ते पहला कही थी, अके काला नाग कदे ना हपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सके, चाहे 100 बै गंग नवा ले, एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अर भाई ये लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। बेटा रे, गलती होगी, आंख खुल गई आज मेरी। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए लाडले। कर ले, तू कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्ने सच्चाई पहचान लई, अबे हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। भाई, अब मेरा एक हुक्म है, एक काम कर, आज के बाद मैं घोषणा करता हूं उज्जैन नगरी वालों के लिए कि अब मैं उज्जैन में नहीं रहूंगा। राजपाट की ताली ले ले। ना भाई ना, ताली तू ही राख। आज के बाद तू राजा। भाई राजा तू। विक्रम, तू राजा। भाई राजा तू। राज कर ले। भाई कर ले 2-4 साल और। सज्जनों, उसी टाइम राजा बना दिया विक्रम, और आगे चल के ये विक्रम दुनिया में वीर विक्रमादित्य के नाम से जाना गया। एक बात और बता दूं, हमारा हिंदू धर्म है, लेकिन हिंदू धर्म में हमें हिंदू धर्म की सारी बात नहीं पता। आज ये कौन सा सन चल रहा है? 2018। लेकिन ये अंग्रेजों ने बनाए। हिंदुओं का तो कैलेंडर भी बहुत कम लोगों के घर में मिलेगा। उस पंचांग में देखना, हमारे जो सन है, साल है, वो विक्रमी सम्मत में होते, विक्रमी सम्मत में। उसे दिन, जिस दिन राजा बना, उसी दिन तै विक्रमी सम्मत साल भी शुरू हुए। ये भी ध्यान देने की बात है। हे राजपाट की ताली ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। भरतरी का दिल टूट गया, एक कोने में जाके खड़ा हो गया और भरतरी ने अपनी तलवार लिकाड़ के खुद की गर्दन काटने लगे तो गुरु गोरखनाथ ने आके हाथ पकड़ लिया। भरतरी महाराज, क्या करते हो? कि गुरुजी, मरूंगा, दुनिया ते मोह उठ गया। तो गोरखनाथ कहते कि भरतरी महाराज, याद करिए, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, पृथ्वी पे घूमने आए, लेकिन मृत्यु लोक के काम, क्रोध, मद, मोह, इस चक्कर में फंस गए। भरतरी महाराज, आप क्या सोचते हो? क्या आपकी पिंगला गलत है? आपका भाई गलत है? आपका कोतवाल गलत है? नहीं, ये सब किया धरा मेरा था, ये सब पवित्र है। आपका मोह भंग करने के लिए मन्ने यो सांग रचा। उसी टेम भरतरी को जोग दे दिया। अर लोगो, गोरखनाथ ने तीन आदमी अमर करे, एक तो बाबा भरतरी, एक गोपीचंद और एक पूरणमल। सजनो, उसी टेम जोग दे दिया और अलवर की पहाड़ी में आके बाबा भरतरी ने जोग लेके तप करया और आज दुनिया के दुख दूर होते भरतरी धाम पे जो भी जाता है। बोलिए भरतरी महाराज की। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया है। अमित चौधरी ने चिमटा रे। सांग भरतरी का खत्म होया इब, ना तीसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, ना तीसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, ना तीसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, ना तीसरा गा दे। आज पहली बार हमारे कलाकार, हम लोग आपके इस क्षेत्र में आए हैं। हमें नहीं पता था कि हमारी भाषा भी समझोगे, नहीं समझोगे। एक बार दिल खुश हो जाएगा। आपको भरतरी बाबा की कसम लगे, ताकि मुकेश सैनी जी दोबारा भी मौका दे। अगर आपको ये कलाकार, इनकी कलाकारी, ये गीत रागणी पसंद आए, समझ आए, तो हाथ उठा के एक बार बता दो कितने लोगों के आए। मुकेश जी, बहुत बहुत धन्यवाद, आपने इस जनता के दर्शन। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, हाँ, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाड़ा सै। और बताया क्या? कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाड़ा सै। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। ओहो, गुरुजी। और नू कहने लग गया कि मन्ने बहू तो बहुत देखी, लेकिन इससे सब पीछे है। नू कहने लगा, कती झूठ नहीं बोलता, कती माँ कसम, कती एंडी पीस थी, एंडी पीस। ले मुंह दिखाई, जगमाल कैशियर, 20 रुपए। अच्छा, मुंह दिखाई दे रहे हैं। हाँ। बहुत बहुत धन्यवाद जी। आइए, पहली बात के माध्यम से के बताया भला? हाँ, हाँ। झूठ ना बोलूं, मैं तो साच बताऊं रे यारो। झूठ ना बोलूं, मैं साच बताऊं यारो। सारे मिलके मन्ने जीते रे मत ना मारो। ये सारे मिलके मन्ने जीते ना मारो, मारो। मन्ने जब देखी जाके, देखो। होता है कि अगर घर में दो भाई हों, अगर दोनों भाई में से अगर बड़े भाई की शादी हो जाए, तो छोटे भाई के मन में 2-4 दिन बाद लड्डू फूटने लगते हैं भाभी को देख करके, है ना? वो भी अपनी माँ ते नू कहने लग गया कि माँ देख, अब इसकी तो शादी हो गई, लेकिन अब जल्दी से जल्दी मेरा भी जुगाड़ कहीं बिठा दे। और सबसे पहले देवर अपनी भाभी से पूछता है कि भाभी, तेरी भी कोई साली आली है या नहीं है? पूछता है ना। आइए, दूसरी बात के माध्यम से कैसे कवि ने के बताया भला? हाँ। फेर मैं बोल्या मेरी लाडी लड़ा ले री भाभी। फेर मैं बोल्या मेरी लाडी लड़ा ले री भाभी। मने तेरी गोड्डां के बीच बिठा ले री भाभी। मने तेरे गोड्डां के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। मेरे ते वहाँ शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे ते वहाँ शरमाई, खड़ा था उसका भाई। मने के बेरा, मने के बेरा, वो तो फूल सिंह का साला से। वो देखण ने, हाँ, वो देखण ने ना जाइयो, धन का गाला। वो देखण ने ना जाइयो, जान का गाला से। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से बरसता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। और इस रागनी पे खुश होके 100 रुपए से, ओहो भाई वाह, I love you. 100 रुपए से भाई ने मान सम्मान किया। 500 रुपए से प्रीतम क्रेन सर्विस नीमराना 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत कोई बात नहीं आशीष, ये मेरा छोटा देवर है और देवर भाभी के बीच में नोक झोंक चलती रहती है। बिल्कुल। है ना? पर कहते हैं प्रेमी सज्जनों कि जीवन को जीने के लिए एक जीवन साथी की जरूरत पड़ती है। कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तूने खा लिया लड्डू? खा लिया? दो दो बार? देख लो जी, आजकल का जमाना ऐसा हो रहा है, एक लड्डू तो किसी पे कुछ असर करता ही नहीं, दो दो चाहिए आज की डेट में भी। आइए, वो कैसे छोरा और तीसरी बात के माध्यम से फूल सिंह नौटंकी के बारे में के बताने लगे भला, कैसे के बताया? फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा महबूबा, महबूबा, तुझे जाना है तो जा, मेरी मर्जी मेरा क्या। बहुत अच्छे गुरुजी। नू कहने लग गया कि देख, मैं तो फूल सिंह की नौटंकी को देख के आ गया, पर आप मत देखने जाना, आप लोग देखने मत जाना। अगर तूने देख लिया तो मैं तो अपनी जान बचा के आ गया, लेकिन तू नहीं बच पाएगा। कहने लग गया चौथी बात के माध्यम से अपने यार दोस्तों को समझाते हुए, क्या बताया कवि ने भला गुरुजी? मारे जाओगे तुम जितने तो छोरे छोरे, मारे जाओगे तुम जितने तो छोरे सारे। बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे, बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे। सोरखी गाँव यो सारा फिरेगा मारा मारा। सोरखी गाँव ये सारा फिरेगा मारा मारा। चले ना विनोद का चाला, फिरेगा ये तो कुंवारा। चले ना विनोद का चाला, फिरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, बचा लो इसने। साबत गाम रुखाळा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाळा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा। धन्यवाद जी। आजा। या गो मेरे भाई लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले। तू हाँ? ले। हैं? चणा खड़ा सै। चणा खड़ा जी? चणा खाओ, टाट खाओ। और दारू पियो। आने घर से बाहर काढ़ो, रोटी पोक दूंगा। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, फूंक लिकड़ गया है। फूंक लिकड़ गई है कि? जी, टूट के आऊंगा और तो सब किम काम करे सै। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के? इसने ना छेड़े, लुगा मुन मत छेड़ा, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रंडा। नू कह, तीन है मेरे, तीन है इसकी। जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। लूलू बेटा, इधर आ। आजा रे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये। हाँ, इसे यो है के मेरा बाप? ओहो, तुझे पता नहीं है? मैं ही हूँ तेरा बाप, मन्ने पैदा करया तू। बीपी का यार है मेरी। शर्म नहीं है इसे? बेटा, एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरण दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। अरे घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। अरे तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। अरे ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे दुकान में, मैं दूँ तुम। अरे हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना तो छोरा भी ऐसा ही हो जाएगा। क्यों हो जाएगा छोरा? दारूबाज। अरे इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना। तू समझाता क्यों ना है अपने बाप को? आजा समझा दे बेटा। ना, ना। आजा ना। कैसे डर रहा है तू? समझा बाप ने। आजा, प्यार ते समझा। ये पीटता है मने। पीटा, तू पीट दे इसे। अब ना पीटू, आजा। मम्मी ले जाओ, दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। आ, छोड़। फूट गया, फूट गया। बेटे, दारू पीकर नू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। हाँ। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। अखली, ए पताशो। कह दे, के कहना चाह रहा है? मैं नू कहूँ घर चल। न्यू बता, तू दारू पी के क्यों आया? दारू पी के क्यों आया? तन्ने लेन आया हूँ, घर चल। मैं तेरी गैल नहीं जाऊंगी, निकल यहाँ से। क्यों नहीं जाएगी? तू एक नंबर का बेवड़ा है, न्यू नहीं जाऊंगी। तो निकल घर से बाहर। मेरी बात सुन ले। सुना। न्यू नहीं लिकड़ूंगा, लेकर जाऊंगा। देख, मैं तेरा घर पहले ही छोड़ के आई हूँ कि तू दारू बहुत पीता है, इसलिए मैं तेरी गैल नहीं जाऊंगी। तो दारू पीण में कोई खराबी कोन्या। खराबी कोना? ना। न्यू बता, खूबी क्या है दारू पीने में? सारी खूबी खूबी है बावली। दारू पी के आदमी ने शेर का स्यामी छोड़ दे, शेर भी साला नू कह, नू के आ गया है आज। पागल। हाँ। न्यू देख, तेरे फेफड़े खराब हो जाएंगे, मर जाएगा तू जल्दी। अरे मरना तो है, मरे बाद ससुरे फेफड़े फूके तो के। देख, मैं तुझे बता चुकी हूँ, मैं तेरे साथ नहीं जाऊंगी, निकल यहाँ से बाहर। सुन ले मेरी बात एक बार। क्या है अपनी बात? अरे चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? तो सुन मेरी बात। हाँ। तेरी गैला ना जाऊं हो, मेरी गैला नहीं जाओ, और क्यों दांत टूटे आले ताऊ गैला जागी कित गया? तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। रे चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? तेरी गैला ना जाऊं हो। तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। चाल गोरी। चाल गोरी। रे, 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 रे। चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? ओहो, ओ दाबो। हाँ। सुन मेरी बात, जब से मैं तेरे साथ शादी करके आई हूँ ना, एक भी दिन सुख का नहीं दिया तूने मुझे। क्यों? क्यों? दारू पीता है इसलिए। बावली, दारू पी के तन्ने फिर भी किसी भी चीज की कमी रहन दियो तो देख, ओहो, लिपस्टिक, काजल, बिंदी, सूट, सिलवार। सब पीहर का है। हैं? पीहर का है सब। ये सारी चीज? हाँ। ओ, ये सूट कित ते लाई तू? पीहर ते। अरे ये बाली? पीहर ते। यो घड़ी? पीहर ते। ये चूड़ी? पीहर ते। ये सिलवार? पीहर ते, पीहर ते, पीहर ते। छोरा? ना। कौन था छोरा? यो बैठा रे। देख, इसके तो दांत भी मिले हैं। तेरे पे मिले हैं इसके दांत। अच्छा, ठीक है। पूछ ले किसका है यू। कित ते लाई? पीहर ते ना। पागल, पीहर ते नहीं लाई, तेरा ही है यू। मैं न्यू सोचूं, मेरी अर इसकी, मेरे ससुरे की शक्ल क्यों नहीं मिलती? बेटा उठिए, खड़ा हो। मिले सै? एक बार इसे न्यू कह दे पापा। पापा। ले। सुण, मेरी तो पापा कोई बात ना, पर तू मम्मी ना कहवा दिए, नहीं इसका असली पापा गैल हो लेगा। सुन मेरी बात। आधी रात घर नै आवे, आके इंग्लिश छांटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। आधी रात घर नै आवे, आके इंग्लिश छांटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। अरे बात बात में डांटे सै। अरे बात बात में डांटे सै, ना करता काम हिसाबी तू। चाल गोरी, ना जाऊं। चाल गोरी, ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू। हाँ। चाल गोरी सासरे, क्यों कर री सै खराबी तू। दो आंसू लेके आंखों में तुम लाश पे मेरी आ जाना। मैं दुनिया, मैं दुनिया तेरी छोड़ चला, जरा सूरत तो दिखला जाना। आजा। सुन मेरी बात, देख ले, अभी सही से खड़ा नहीं हो रहा है तू। खड़ा हूँ, बिल्कुल सावधान। ये आगो मेरे भाई लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले। तू हाँ? ले। हैं? चणा खड़्या सै। चणा खड़्या जी? चणा खाओ, टाट खाओ। अर दारू पियो। अने घर से बाहर काढ़ो, रोटी पक जू। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, हाँ, फूंक लिकड़ गया है। फूंक लिकड़ गई है कि? जी, टूट के आऊंगा, और तो सब किम काम करे सै। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? हाँ। अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के। इसने ना छेड़े, लुगा मन मत छेड़ा, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रंडा। नू कह, तीन है मेरे, तीन है इसकी। जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। बनवा लिया। यो कतई नाग है, नाग। ए ले। भाई वाह, मैं दे दूंगा मैंने काका। ना, तुझे ना दे यू। अच्छा, ले तो तू ही ले ले फिर यो। ला। ये ले, तीन। जीता रहो, जीता रहो। तेरे बालक बच्चे बने रहे, जा। ले। सुन ले मेरी बात। ओहो। तेरे हार भाभी, तेरी सैंडलां ने काट बगाई, सैंडलां ने, तेरी सैंडलां ने काट बगाई, बगाई सारी गाल भाभी रे। तेरी सैंडलां ने काट बगाई, बगाई सारी गाल भाभी रे। सुन, के सुख देख्या तेरी गैल में, बहुत घणी तुक पाई मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। के सुख देख्या तेरी गैल में, बहुत घणी तुक पाई मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई में। तू जीरो सै कमाई में। हो, तू जीरो सै कमाई में और रखे शौक नवाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू। चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू। मौज लगे गई है तेरी, मौज लगे गई। ए, मौज लगे गई है, मेरी मौज लगे गई है। जदों दी मैया ने, जदों दी मैया ने मेरी बांह फड़ लई। मौज हो गई रे, मेरी मौज हो गई है। मौज हो गई है, मेरी मौज हो गई है। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। सीधी सीधी चाले ने, के फायदा सै तमाशे में। तू सीधी सीधी चाले ने, के फायदा सै तमाशे में। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले ने, के फायदा सै तमाशे में। तू सीधी सीधी चाले ने, के फायदा सै तमाशे में। मैं पैर धरूं ना रासे में है। मैं पैर धरूं ना रासे में, तू सुन ले बोल जवाबी तू। चाल गोरी, चाल गोरी, चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू। चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू। या दुनिया को आग लगा दे, मैं तो ना जानू किस गर्मी से। तू बुला ले, बुला ले, बुला ले रब्बा, मेरी मेहंदी मुझे बुला दे, तू बुला ले, बुला ले, बुला ले, बुला ले, बुला दे। पिया जी। हाँ। एक बात छांट ले। हाँ। कि तू दारू पीनी छोड़ेगा या मुझे छोड़ेगा? दोनों तै मैं दोनुआं में तै एक चीज चूज कर लूं। चूज कर ले। मेरे तो इसी जी में आवै, मैं तमने दोनुआं नै ही चूज कर लूं। ओए। हाँ। कम बोल, ये बता तू दारू पीनी छोड़ेगा या नहीं? हाँ, हल तो बात छोड़ूंगा नहीं, सुन। छोड़ दूंगा, पर तीन शर्त है मेरी। कौन सी? पहली शर्त यो, कोई ब्याह शादी हो तो पीऊंगा। चल पी लिए, कोई दिक्कत नहीं। हाँ, दूसरी शर्त यो, कोई जन्मदिन, त्योहार, होली, दिवाली पीऊंगा। चल ठीक है, जा, छोड़ दिया। और तीसरी शर्त यो, मेरे जिब मेरे मन में आओगी जिब पीऊंगा। ओए, ऐसा कुछ नहीं है। आज तू देख ले कि तुझे दारू पीनी है या मेरे साथ रहना है। दारू, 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 दारू चाहिए। चाहिए तो निकल यहाँ से। चल, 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 निकल, निकल, निकल यहाँ से। सुन, तेरी बहू, तेरो थोड़ी घर बिगड़ रो सै, घर मेरो बिगड़ रो सै, बावले। सुन। हाँ। मैं छोड़ दूंगा, छोड़ दूंगा, प्यार तै। छोड़ देगा? हाँ। ओ मेरा बाबू। ओ मेरी बूबू। छोड़ दे दारू पीनी। छोड़ दे। सुन मेरी बात। कह दे। ओए, हाँ। रूठ के ना जाना मेरी जान सजना, एक दिन छड़ जाणा वे जहान सजना। रूठिए ना जाना मेरी जान सजना, एक दिन छड़ जाणा ए जहान सजना। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी रे गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ला घर की ताली दे। ताली किसकी? चाबी। ताला तूला बेच बाच दिया कबाड़िया के। ओ। खुला पड़ा है। घर में कुछ ताला नहीं है? ताला नहीं है। पागल, घर में सामान ले जाएंगे उठा के। चोर? हाँ। घर में कुछ छोड़ा हो जिब लेके जाएंगे ना। यानी कि सब कुछ बेच के खा गया? और? तो फिर अब घर जाके क्या करेगा? घर जाके आप कर लेंगे, तू चाल चहल पै ले जाएगी आप ही। और बालक? हाँ। बालक? बालक? बालक मामा के छोड़ देंगे थोड़े दिन। पागल है तू, बालकों को भी साथ लेके जाएंगे। तो वो करेंगे, पहले घर तो चाल। लूलू बेटा, इधर आ। आजा रे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये। हाँ, इसे यो है क्या मेरा बाप? ओ, तुझे पता नहीं है? मैं ही हूँ तेरा बाप, मन्ने पैदा करया तू। इबी पी के यार है मेरी। शर्म नहीं है इसे बेटा, एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरण दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। अरे घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। अरे तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। अरे ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे दुकान में, मैं दूँ तो। अरे हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना तो छोरा भी ऐसे ही हो जाएगा। क्यों हो जाएगा छोरा? दारूबाज। अरे इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना, तो समझाता क्यों ना है अपने बाप को? आजा समझा दे बेटा। ना, ना। आजा ना। कैसे डर रहा है तू? समझा बाप ने। आजा, प्यार तै समझा। ये पीटता है मने। पीटा, तू पीट दे इसे। अब ना पीटू, आजा। मम्मी ले जाओ, दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। हाँ, छोड़। फूट गया, फूट गया। बेटे, दारू पीकर न्यू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। हाँ। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। हाँ। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। चल खोलूं घर के ताले ने। चल खोलूं घर के ताले ने, ना दे दे। मन्ने चाबी तू। चाल गोरी। चले ले। चाल गोरी। चले ले। चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी। अरे चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी। चाल गोरी सासरे। खराबी तू। पिंगला रानी। आई पिया जी, आई मेरे स्वामी, आहा। आई मेरे प्राणनाथ। क्या बात है। आई मेरे पति परमेश्वर। वाह। पिया जी। हाँ। आज आप इतनी जल्दी अपने महल में, क्या बात है? क्या किसी और को आना था क्या तेरे महल में? जल्दी आ गया? नहीं, नहीं, नहीं महाराज, आप इतनी जल्दी आ गए, कुछ जरूरी काम है क्या? हाँ। बताइए। मैं दरबार में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया। अरे! और यमराज कहता है कि भरतरी, तेरी उम्र पूरी हो चुकी है, आज तेरा मृत्यु का दिन है। और यमराज मेरे प्राण निकालने ही वाला था। मैं हाथ जोड़ के यमराज तै बोल्या कि यमराज भाई, तू मन्ने लेके तो जावेगा, मान्या कोन्या, पर मुझे 1 मिनट का समय दे दे, मैं अपनी प्राणों प्यारी पिंगला के आखिरी दर्शन कर लूं। पिंगला, मैं तेरे दर्शन करने आया हूं। आज के बाद तेरे माथे का सुहाग सिंदूर खत्म हो गया, मैं मरने वाला हूं। पिया जी, ये आप क्या कह रहे हैं स्वामी? अगर आपको कुछ हो गया तो मेरा क्या होगा? तेरा? तन्ने ऊँटणियां तो घणा ही है, मेरा के होगा, नू देख। नहीं पिया जी। मरने वाला हूँ। जब तक मैं जिंदा हूँ, आपको कुछ नहीं हो सकता पिया जी। हाँ, बस यही बात सुनना चाह रहा था। पिंगला, तू चाहे तो मेरे प्राण बचा सकती है। कैसे? मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया। हाँ, बिल्कुल। जिसे खा के इंसान अमर हो जाता है। हाँ। जा, उस अमर फल को लेके आ, मैं खा लूंगा, यमराज चला जाएगा। तू अमर होके के करेगी? मैं मरण वाला हूँ, तू तो घणे ही जीवेगी बे। पिया जी। हाँ। वो अमर फल तो मैं खा गई। खा गई? हाँ। ना, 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 देख, तेरे बहम है, भीतर धरया होगा। नहीं, नहीं, सच्चे पिया जी, वो तो मैं उसी टाइम, उसी वक्त खा गई थी। अब तो मेरे पेट में गल भी गया होगा। अरे किमे छोत को छात को बचे हो, वाए ला दे। खा गई? खा गई। अमर फल खा गई? खा गई। एक काम कर, ले एक अमर फल और खा ले। देख, खाया कोन्या, जादू तो मेरे कने आ गया। ऊ के कर रही है? महाराज। ओए है। ये वो अमर फल नहीं है महाराज, वो तो मैं खा गई। झूठ ना बोले। सच्ची महाराज। अरे, तेरी गलतियों का पर्दाफाश हो गया डायण, अपने मुंह ते बता दे। खा गई महाराज, मेरे पेट के अंदर, मैं कैसे निकालूं अब? ले तलवार ते तेरा पेट काट के देखूं? महाराज। क्योंकि मरेगी तो तू है नहीं, अमर फल खा लिया तन्ने। नहीं। काटूं तेरा पेट? नहीं महाराज, ऐसी मजाक मत करो आप। मजाक? हाँ। अरे मजाक कम तो तन्ने मेरा नाश कर दिया। क्या कर दिया? सुन मेरी बात। के? ये देख, ये किसको दिया ये अमर फल रानी, मन्ने साची साच बता दे। साची साच। इब सच बता दे। तो सुनिए मेरी बात। कहिए। और पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया अमर फल रानी, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। ये देख, देख इसको पहचान। वो खा लिया मैंने। ये है, है नहीं। यो वही अमर फल असली है, देख पहचान इसको। मैं नहीं जानती इसको। वो मैं खा चुकी हूँ। वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तन्ने। दिखे कसम राम की खाऊं साजन। ए खा लिया हाथ हाथ मन्ने, कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथ हाथ मन्ने। किसते जोड़ी यारी तन्ने, बता दे। क्या बकवास कर रहे हो महाराज? आपको पता है आप क्या बोल रहे हो? अच्छा। हाँ। मैं गलत कह रहा हूँ? बिल्कुल। कौन तेरा वो यार है बाबण, कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं थारी। ए नहीं बिगाड़ी जात मन्ने, पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मन्ने। नहीं है कोई तेरा यार? कोई में यार नहीं है मेरा। नहीं है? नहीं है। हरामजादे, खड़ा हो। फिर यो कौन है? ए, यो कौन है? मैं नहीं जानती ये कौन है। बोलो साहब, बोलो। ये तो नहीं जानती तेरे को। पिंगला, मैं हूँ तेरा यार कोतवाल, जो रोज मिलने के लिए आया करता था। आप कौन हो भाई साहब? मैं नहीं जानती आपको। भाई साहब। जी। एक मिनट, ये फूफा मन्ने कह दे। दिया कोतवाल ने भेद खोल तेरा। कोतवाल ने भेद खोल तेरा। तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन। ए कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। ये रहा सबूत। बोलो, के बात ज्यादा लगे है? अरे किमे बोल। महाराज, महाराज। नीच शर्म नहीं आई? ये तो कहती है तेरे को जानती नहीं, तू कहता कि अमर फल इसने दिया। महाराज। हाँ। मैंने इसी से लिया था अमर फल। पिंगला बोल, अब क्या बोलेगी? प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। एक मिनट। हाँ। तू इधर आ। हाँ। एक बात बता। हाँ। जब मैंने तुझे मना की थी, हाँ, कि जब तक मैं महल के अंदर तुझे ना बुलाऊं, अच्छा, तो तू आइए मत, तो बिना बुलाए महल के अंदर क्यों आया? आने की इच्छा तो नहीं थी, लेकिन महाराज ने चार जल्लाद भेजे, मेरे मार मार के मेरे पिछवाड़ा सुजा दिया, यहाँ तक बुला दिया। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं। हाँ। अगर महाराज ने तुझे मार दिया, हाँ, पर एक बात बता, हाँ, जो तेरे मेरे बीच की बात है वो तो नहीं बताई तने महाराज को? वो सोडास वाली? हाँ! बता दी, बता दी। बता दी? बता दी। मतलब जो तेरे मेरे बीच की बात है तूने बता दी महाराज को? वो रात वाली सारी बता दी। ये तूने क्या कर दिया? अब तू मरेगा। मैं मरूंगा? हाँ। मैं मरूंगा? तू मरेगा। पिंगला, कुछ थोड़ा सा रहम करो। मैं क्या करूं? तुम ही कर सकती हो जो भी कर मैं भी मरूंगी अब। जिस तरह से तुमने छोटे देवर विक्रम को मरवा दिया, इसी तरह से बूढ़े भरतरी को भी मरवा दे। अब कुछ नहीं हो सकता, अब नहीं हो सकता कुछ भी। क्यों? तूने सारा खेल बिगाड़ दिया। पिंगला, मेरी बात सुन ले। कह दे। सुन ले। कह। ए बिना खोट मरवाया रानी, बिना खोट मरवाया रानी। मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई मेरा। ए भेद खोल दिया सारा, जान फंद में फंसा दई मेरा, भेद खोल दिया सारा। उस राजा ने मालूम पाट गई। उस राजा ने मालूम पाट गई, इब दंड मिलेगा भारा। अरे इतने दिन दिखे, इतने दिन लई मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। इतने दिन लई मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। ए त्रिया चरित्र रचा के रानी, त्रिया चरित्र रचा के रानी। तू मेरी जान बचा दे। अरे किस तरियां म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। किस तरियां म्हारी जान बचे, कोई ऐसा बचाऊंगा तेरी। जल्लाद, गिरफ्तार कर ले इसको। अरे पकड़ो, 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 पकड़ो। लेके इसको, लेके। महाराज, जल्लाद कमजोर पड़ गए। भागता है, जी मैडम, भागता है, खड़ा हो। अच्छा, पागल आदमी है। महाराज। शर्म नहीं आई? महाराज। अरे, अरे, अरे। ओ महाराज, ओ महाराज, पीछे। महाराज, इस हजार बार कह रहा कि पीछे मत मारा कर। ले फिर पीछे मार दे। क्यों? महाराज, मेरी माँ ने मना कर रहा कि बेटा पीछे मत मरवाया कर, दर्द बहुत होवे महाराज। जल्लाद, इसको लेके जा और इसकी सजा ये है, इसके 300 टुकड़े करके कौवे, चील, गिद्धों को खिला दिए जाए। ठीक करा भाइयों? हो। पिंगला, इब ते फुट्टे मुंह ते कह दे, तेरे ते गलती होगी। अरे उल्टा मेरे घर का नाश कर दिया। आज मेरे वो दिन याद आवे भाइयो, मेरा भाई मरती आणा न्यू कह गया, आज का बोला याद राखिए विक्रम भाई का, और दुनिया में ते खो देगा तने बहम। अरे महाराज। एक राणी होके नौकर ते, हरम में, क्या ये मेरे से ज्यादा सुंदर था? मेरे से ज्यादा पैसे वाला था? मेरे से बड़े ओहदे में था? नहीं महाराज। अरे किसी ने सही कहा लोगो कि जुए कैसा खेल नहीं अगर हार ना हो तो, चोरी कैसा माल नहीं अगर पुलिस की मार ना हो तो, अरे भाई जैसा प्यार नहीं तकरार ना हो तो, औरत कैसा वजीर नहीं बदकार ना हो तो, बदकार ना हो तो। अरे उल्टा उस छोटे टाबर ने के बिगाड़ा तेरा? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज। अरे। मुझसे बहुत बड़ी भूल हुई। तन्ने माफ कर, उल्टा लिकड़ जा। माफ कर दूं? अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण होए, तेरे कारण हत्यारण। मन्ने विक्रम, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने नहीं। ए फूटी आंख सुआया, पकड़ लई चोरी उसने नहीं, फूटी आंख सुआया। हे परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। देखे बोला भी न जा साजन मेरा। ए जी मरने नै आया, बोला भी न जा साजन मेरा, ए जी मरने नै आया। के बोली? महाराज। हाँ। आज मैं अपनी नजरों से ही गिर गई महाराज। गिरना ही था तेरे को, उल्टा गिरना था। मुझे माफ कर दीजिए महाराज। तू के बोली जी मरने में? के बोली, जी मरने में आया? हाँ महाराज। हैं? अब मैं मरना चाहती हूँ महाराज, मुझे आप मार दीजिए। ओके, ठीक, ठीक बात। जल्लाद, महारानी की इच्छा पूरी कर दी जाए, मार दे ले जाके। जल्लाद, नहीं। नहीं महाराज, नहीं। अरे तू ही तो कह रही कि मरना चाहती हूँ। महाराज, मैं तो मजाक कर रही थी। तेरी मजाक का इनने घर घाल दिए। महाराज। इब तेरी कोई माफी नहीं। महाराज, मुझे माफ कर दीजिए। देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, मैं आपकी अर्धांगिनी हूँ महाराज। भाइयों, माफी मांगे है, याद कर, मेरा भाई विक्रम तेरे से माफी मांगने आया था, आया था, नहीं आया था? अरे तूने मेरे भाई को माफ कर दिया होता तो आज हम तेरे को माफ कर देते। बात खत्म। कोई बात नहीं महाराज, अब कभी नहीं करूँ जीवन में ऐसा काम। अपन काठ की हांडी एक में चढ़े है। महाराज, वो तो चढ़ ली विक्रम की। महाराज, मुझे माफ कर दे। किस बिना पे तेरे को माफ कर दूं? देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, आपकी अर्धांगिनी हूँ। एक मिनट रुक, हर बात का जवाब ले। तू पत्नी है और वो माँ जाया भाई था। महाराज, आपने मेरे साथ में सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे। मैंने अपनी माँ के हाथ में हाथ दे के वचन दिया था रे कि मैं विक्रम की आंखों में कदी आंसू नहीं आण दूं। तेरे कारण भाई की आंख तक कढ़वा ली, क्यूकर माफ कर दूं? महाराज, माफ कर दीजिए। एक मिनट। आखिरी गलती। मेरे पास तो कोई तरीका नहीं है तुझे माफ करने का, लेकिन भाइयों, आप बताइए, क्या इसको माफ कर दिया जाए? अभी आधे आदमी कह रहे, कैमरा घुमा भाई सबकी ओर को, कर दिया जाए क्या? पिंगला, तू औरत है, यहाँ औरतें बैठी है। आप बताइए माता बहनों, जो औरत भाई पे भाई मरवा दे, क्या उसको माफ कर दोगे आप? हाथ ठा के बताओ। सारा देश नाटे है, क्यूकर माफ कर दूं? महाराज, मुझे माफ कर दो। देखिए, गलती इंसान से होती है महाराज, और मैं भी इंसान हूँ, मुझसे गलती हो गई, अब नहीं करूंगी कभी भी ऐसा। भाइयों, आप तो मना कर रहे हो, लेकिन मैं माफ कर रहा हूं इसको। लेकिन एक शर्त पे माफ करेंगे, अगर आपका दिल भी उस बात को कहे तो मेरी बात सुनने के बाद बस एक हाथ ठा के कह दियो, भाई सही कह रहा है भरतरी। बताऊं कौन सी बात? बताइए महाराज। हम तेरी जान बख्शीश करें, हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मिला दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? नहीं आ सकता ना? नहीं महाराज। तो जल्लाद, मेरा हुक्म भी उल्टा नहीं आएगा, ले जाइए। मैं तो पाटों के बीच बसी, तू ए मेरी जान बचा दे, दो पाटों के बीच बसी तू मेरी जान बचा दे। और हुक्म ये है जी। कि पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिए। इसकी शक्ल पे, चेहरे पे दही और शहद गेर के खूनी कुत्ते छोड़ दिए। जब ये खूनी कुत्ते नोच नोच के खाएंगे, अरे तब पता चलेगा कि बेकसूर टब्बर ने क्यूकर मरवाया जाए। महाराज, रहम कीजिए महाराज। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। मेरे भाई विक्रम को मार दिया। बिल्कुल। उस कोतवाल को? हाँ, उसे भी मार दिया। रानी पिंगला को? महाराज, उसको भी मार दिया। लेकिन अभी एक इंसान और मरेगा। महाराज, वो कौन है? इस पूरे कूरे की जड़ है वो, नाश की जड़ ही वो है। अच्छा। अपनी तलवार लिकाड़ और भरतरी की गर्दन काट दे। महाराज, आप? अरे, जब मैं अपनी रानी के फरेब को नहीं समझ पाया, भाई के प्यार को नहीं समझ पाया, अपनी प्रजा के प्यार को के देखूंगा? भाई, मेरे भाई विक्रम की आत्मा भटक रही होगी। देखे, तू मेरी गर्दन काट दे, मेरी आत्मा विक्रम की आत्मा के पैरों में पड़कर माफी मांगेगी। लेकिन महाराज, अब आप कान खोल के सुन लीजिए महाराज, अभी तो आपकी इस दुनिया के अंदर महाराज बहुत कुछ बचा हुआ है, बहुत कुछ बचा हुआ है। सब कुछ खत्म हो गया। अरे महाराज, मैंने आपके भाई विक्रम को मारा नहीं है महाराज, बल्कि वो अभी जिंदा है, जिंदा है, जिंदा है। मेरा भाई जिंदा है? बिल्कुल। तू झूठ बोलता है। महाराज, कदापि नहीं। अरे, तू दो आंख लेके आया था, एक कटोरा खून लेके आया था, महाराज, वो तो मैं एक जंगली हिरण को मार करके उसकी दो आंख निकाल कर ले आया था महाराज, उसका खून का कटोरा लेकर आया था महाराज, खून का कटोरा। तो क्या मेरा भाई जिंदा है? एक बार आदेश करो महाराज, इस भरे दरबार में आपके भाई विक्रम को हाजिर कर दूंगा। एक बार आदेश करो। ए जल्लाद, मैंने भगवान को नहीं देखा, लेकिन तेरे भीतर भगवान को देख रहा हूं। मेरा सिंहासन भी ले ले, अरे तेरा नौकर बन के रह लूंगा रे। भाई तै बढ़ के कुछ भी नहीं है, तेरे पैर पकड़ता हूं, मेरे भाई तै मिला दे। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, ओ विक्रम, भाई रे, भाई माफ कर दे भाई, ओ भाई, ओ भाई, लाडले, माफ कर दे भाई, माफ कर दे। ना भाई ना, तेरी कोई गलती कोन्या, जब तो तू भी रांड का चक्करां में फंस रो थो। हाँ भाई। मन्ने तेरे ते पहला कही थी, अके काला नाग कदे ना हपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सके, चाहे 100 बै गंग नवा ले, एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अर भाई ये लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। बेटा रे, गलती होगी, आंख खुल गई आज मेरी। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए लाडले। कर ले, तू कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्ने सच्चाई पहचान लई, अबे हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। भाई, अब मेरा एक हुक्म है, एक काम कर, आज के बाद मैं घोषणा करता हूं उज्जैन नगरी वालों के लिए कि अब मैं उज्जैन में नहीं रहूंगा। राजपाट की ताली ले ले। ना भाई ना, ताली तू ही राख। आज के बाद तू राजा बन। भाई राजा तू। विक्रम, तू राजा। भाई राजा तू। राज कर ले। भाई कर ले 2-4 साल और। सज्जनों, उसी टाइम राजा बना दिया विक्रम, और आगे चल के ये विक्रम दुनिया में वीर विक्रमादित्य के नाम से जाना गया। एक बात और बता दूं, हमारा हिंदू धर्म है, लेकिन हिंदू धर्म में हमें हिंदू धर्म की सारी बात नहीं पता। आज ये कौन सा सन चल रहा है? 2018। लेकिन ये अंग्रेजों ने बनाए। हिंदुओं का भी बहुत कम लोगों के घर में मिलेगा। उस पंचांग में देखना, हमारे जो सन है, साल है, वो विक्रमी सम्मत में होते, विक्रमी सम्मत में। उसे दिन, जिस दिन राजा बना, उसी दिन तै विक्रमी सम्मत साल भी शुरू हुए। ये भी ध्यान देने की बात है। हे राजपाट की ताली ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। भरतरी का दिल टूट गया, एक कोने में जाके खड़ा हो गया और भरतरी ने अपनी तलवार लिकाड़ के खुद काटने लगे तो गुरु गोरखनाथ ने आके हाथ पकड़ लिया। भरतरी महाराज, क्या करते हो? कि गुरुजी, मरूंगा, दुनिया ते। तो गोरखनाथ कहते कि भरतरी महाराज, याद करिए, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, पृथ्वी पे घूमने आए, लेकिन मृत्यु लोक के काम, क्रोध, मद, मोह, इस चक्कर में फंस गए। भरतरी महाराज, हंसते हो, क्या आपकी पिंगला गलत है? आपका भाई गलत है? आपका कोतवाल गलत है? नहीं, ये सब किया धरा मेरा था, ये सब पवित्र है। आपका मोह भंग करने के लिए मन्ने यो सांग रचा। उसी टेम भरतरी को जोग दे दिया। अरे लोगो, गोरखनाथ ने तीन आदमी अमर करे, एक तो बाबा भरतरी चंद और एक पूरण मल। सजनो, उसी टेम जोग दे दिया कि पहाड़ी में आके बाबा भरतरी ने जोग लेके तप करया और आज दुनिया के दुख दूर होते भरतरी धाम पे जो भी जाता है। बोलिए भरतरी महाराज की। अमित चौधरी ने चिमटा ठाया है। अमित रे। सांग भरतरी का खत्म होया इब, ना दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, ना दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, ना दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, ना दूसरा गा दे। आज पहली बार हमारे कलाकार, हम लोग आपके इस क्षेत्र में आए हैं। हमें नहीं पता था कि हमारी भाषा भी समझोगे, नहीं समझोगे। एक खुश हो जाएगा। आपको भरतरी बाबा की कसम लगे, ताकि मुकेश सैनी जी दोबारा भी मौका दे। अगर आपको ये कलाकार, इनकी कलाकारी, ये गीत रागणी पसंद आए, समझ आए, उठा के एक बार बता दो कितने लोग होके आए। मुकेश जी, बहुत बहुत धन्यवाद, आपने इस जनता के दर्शन। बहू सुथरी सै, बहू सै, हाँ, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाड़ा सै। और बता, कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना, जान का गाड़ा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह कती चाड़ा सै। कोई देखण ने, हाँ, देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। ओ गुरुजी। और नू कहने लग गया कि मन्ने बहू तो बहुत देखी, लेकिन इससे सब पीछे। नू कहने लगा, कती झूठ नहीं बोलता, कती माँ कसम, कती अंडी पीस। ले मुंह दिखाई जगमाल कैशियर, 20 रुपए। अच्छा, मुंह दिखाई दे रहे हैं। हाँ। बहुत बहुत धन्यवाद जी। आइए, पहली बात के माध्यम से के बताया भला? हाँ, हाँ। झूठ ना हो, मैं तो साच बताऊं रे यारो। ना बोलूं, मैं साच बताऊं यारो। मिलके मनजीत रे मत ना मारो। ये सारे मिलके मनजीत रे मारो, मारो। मन्ने जब देखी जाके, दोनों भाई में से अगर बड़े भाई की शादी हो जाए तो छोटे भाई के मन में 2-4 दिन बाद लड्डू फूटने लगते हैं भाभी को देख करके, है ना? वो भी अपनी माँ ते नू कहने लग गया कि माँ देख, अब इसकी तो शादी हो गई, लेकिन अब जल्दी से जल्दी मेरा भी जुगाड़ कहीं बिठा दे। और सबसे पहले देवर अपनी भाभी से पूछता है कि भाभी, तेरी भी कोई साली आली है या नहीं है? पूछता है ना। आइए, दूसरी बात के माध्यम से कैसे कवि ने के बताया भला। फेर मैं बोल्या मेरी लाडी लड़ा ले री भाभी। बोल्या मेरी लाडी लड़ा ले री भाभी। मन्ने तेरी गोड्डां के बीच बिठा ले री भाभी। मन्ने तेरे गोड्डां के बीच बिठा ले री भाभी। मैं कर री बड़ाई, हो जा मन की चाही। मैं कर री बड़ाई, हो जा मन की चाही। मेरे ते वहाँ सरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे ते वहाँ सरमाई, खड़ा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, वो तो फूल सिंह का साला से। वो देखण ने, हाँ, देखण ने ना चाहिए राण का गाला। कोई देखण ने ना चाहिए जान का गाला से। इतना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से बरसता प्यार। कुदरत आया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने होगा फुर्सत से तुझे मेरे यार। और इस रागनी पे खुश होके 100 रुपए से, ओहो भाई, लव you. 100 रुपए से भाई ने मान सम्मान किया, 500 रुपए से प्रीतम क्रेन सर्विस नीमराणा 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत कोई बात नहीं आशीष, ये मेरा छोटा देवर है और देवर भाभी के बीच में नोक झोंक चलती रहती है। बिल्कुल। है ना? पर कहते सज्जनों कि जीवन को जीने के लिए एक जीवन साथी की जरूरत पड़ती है। कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए और जो ना खाए वो भी पछताए। तूने खा लिया लड्डू? खा लिया? दो दो बार? देख लो जी, आजकल का जमाना ऐसा हो रहा है, एक लड्डू तो किसी पे कुछ असर करता ही नहीं, दो दो चाहिए आज की डेट में भी। आइए, वो कैसे छोरा और तीसरी बात के माध्यम से फूल सिंह नौटंकी के बारे में के बताने लगे, कैसे क्या बताया? फूल के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ूं ने मेरा तो जा, तेरी मर्जी मेरा क्या। पर देख जो रूठ के चली जाएगी, तेरे साथ ही तेरे मरने की खबर आएगी। ओ मेरी महबूबा, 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 तुझे जाना है तो जा, मेरी मर्जी मेरा क्या। बहुत अच्छे गुरुजी। नू कहने लग गया कि देख, मैं तो फूल सिंह की नौटंकी को देख के आ गया। आप मत देखने जाना, आप लोग देखने मत जाना। अगर तूने देख लिया तो मैं तो अपनी जान बचा के आ गया, लेकिन तू नहीं बच पाएगा। कहने लग गया चौथी बात के माध्यम से अपने यार दोस्तों को समझाते हुए, क्या बताया कवि ने भला गुरुजी? मारे जाओगे इतने तो छोरे, छोरे, मारे जाओगे तुम जितने तो छोरे सारे। बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे, प्यारे, बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे, प्यारे। सोरखी गाँव यो सारा फिरेगा मारा, मारा। सोरखी गाँव यो सारा फिरेगा मारा, मारा। चले ना विनोद का चाला, गाए तो कुंवारा। चले ना विनोद का चाला, फिरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, बचा लो इसने। साबत काम रुखाळा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाळा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ध्यान का गाळा। आजा। या गो मेरे भाई लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले। तू हाँ? ले। हैं? चणा खड़ा सै। चणा खड़ा जी? चणा खाओ, टाट खाओ। अर दारू पियो। आने घर से बाहर काढ़ो, ये रोक दूंगा। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, हाँ, फूंक लिकड़ गया है। फूंक लिकड़ गई है कि? जी, टूट के आऊंगा, और तो सब किम काम करे सै। यूं कहते हैं, एक मिनट, कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बूढ़े नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के? इसने ना छेड़े, लुगा मन मत छेड़े, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रंडा। नू कह, तीन है मेरे। तीन है, इसकी जबालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। लूलू बेटा, इधर आ। अरे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये। हाँ। इसे बाप। ओ, तुझे पता नहीं है? मैं यूं तेरा बाप, मन्ने पैदा करया तू। बीपी का यार है मेरी। शर्म नहीं है इसे बेटा, एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरण दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। अरे घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। अरे तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। अरे ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे को दुकान में, मैं दूँ तो। अरे हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना तो छोरा भी ऐसा ही हो जाएगा। क्यों हो जाए? दारूबाज। अरे इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना, तू समझाता क्यों ना है अपने बाप को? आजा समझा दे बेटा। ना, ना। आजा ना। कैसे डर रहा है तू? सब आजा, प्यार तै समझा। ये पीटता है मने। पीटा, तू पीट दे इसे। अब ना पीटू, आजा। मम्मी ले जाओ, दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। आ, छोड़। फूट गया, फूट गया। बेटे, दारू पी कर न्यू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। अखली, ए पताशो। कह दे, के कहना चाह रहा है? मैं न्यू कहूँ घर चल। तू दारू पी के क्यों आया? दारू पी के क्यों आया? तन्ने लेन आया हूँ, घर चल। मैं तेरी गैल नहीं जाऊंगी, निकल यहाँ से। क्यों नहीं जाएगी? तू एक नंबर का बेवड़ा है, न्यू नहीं जाऊंगी। तो निकल घर से बाहर। मेरी बात सुन ले। सुना। न्यू नहीं लिकड़ूंगा, लेकर जाऊंगा। देख, घर पहले ही छोड़ के आई हूँ कि तू दारू बहुत पीता है, इसलिए मैं तेरी गैल नहीं जाऊंगी। तो दारू पीण में कोई खराबी कोन्या? खराबी कोना? ना। न्यू बता, खूबी क्या है दारू? सारी खूबी खूबी है बावली। दारू पी के आदमी ने शेर का श्यामी छोड़ दे, शेर भी साला नू कह, नू के आ गया है आज। पागल। हाँ। न्यू देख, तेरे फेफड़े खराब हो जाएंगे, मर जाएगा तू जल्दी। अरे मरना तो है, मरे बाद सुसरे फेफड़े फूके तो के। देख, मैं तुझे बता चुकी हूँ, मैं तेरे साथ नहीं जाऊंगी, निकल यहाँ से बाहर। सुन ले मेरी बात एक बार। क्या है अपनी बात? अरे चाल गोरी सासरे, क्यों कर री से खरी तू? तो सुन मेरी बात। हाँ। तेरी गैला ना जाऊं हो, मेरी गैला नहीं जाओ, और क्यों दांत टूटे आले ताऊ गैला जागी कितने? तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। रे चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? सासरे क्यों कर री से खराबी तू? तेरी गैला ना जाऊं। तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। चाल गोरी। चाल गोरी। रे, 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 रे। चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी? चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? ओहो, ओ बापू। हाँ। सुन मेरी बात, जब से मैं तेरे साथ शादी करके आई हूँ ना, एक भी दिन सुख का नहीं दिया तूने मुझे। क्यों? क्यों? दारू पीता है इसलिए। बावली, दारू पी के तन्ने फिर भी किसे भी चीज की कमी रहण दी हो तो देखो। लिपस्टिक, काजल, बिंदी, सूट, सिलवार। सब पीहर का है। हैं? पीहर का है सब। ये सारी चीज? हाँ। ओ, ये सूट कित तै ल्याई तू? पीहर ते। अरे ये बाली, पीहर, घड़ी, पीहर ते, ये चूड़ी, पीहर ते, ये सिलवार, पीहर ते, ये पीहर ते, पीहर ते। छोरा। ना, कौन सा छोरा? यो बैठा रे। देख, इसके तो दांत भी मिले हैं तेरे पे मिले हैं इसके दांत। अच्छा, ठीक है। पूछ ले किसका यू। पीहर। पागल, पीहर ते नहीं लाई, तेरा ही है यू। मैं सोचूं, मेरी अर इसकी, मेरे ससुरे की शक्ल क्यों नहीं मिलती? बेटा उठिए, खड़ा हो। मिले सै? एक बार इसे नू कह दे पापा। ले। सुण, मेरी तो पापा कोई बात ना, पर तू मम्मी ना कहवा दिए, नहीं इसका असली पापा गैल हो लेगा। सुन मेरी बात। आधी रात घर ने आवे, आके इंग्लिश छाई। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। आधी रात घर ने आवे, आके इंग्लिश छाटे सै। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे सै। मैं सारी हाण पीऊं कोन्या, ज्यादा चाले काटे सै। अरे बात बात में डांटे सै। मन्ने बात बात में डांटे सै, ना करता काम हिसाबी तू। चाल गोरी, चाल गोरी, आ जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों करी सै खराबी तू। हाँ। चाल गोरी सासरे, क्यों करी सै खराबी तू। दो आंसू लेके आंखों में तुम लाश पे मेरी आ जाना। मैं दुनिया, मैं दुनिया तेरी छोड़ चला, जरा सूरत तो दिखला जाना। आजा। सुन मेरी बात, देख ले, अभी सही हो रहा है तू। खड़ा हूँ, बिल्कुल सावधान। या गो मेरे भाई लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले। तू हाँ? ले। हैं? चणा खड़ा सै। चणा खड़ा जी? चणा टाट खाओ। और दारू पियो। आने घर से बाहर काढ़ो, रोटी पक जूंगा। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे, उंगली गड़ गई है की। जी, टूट के आऊंगा और तो सब किम काम करे सै। क्यों कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहे? बूढ़ों से ज्यादा जोश होता है। अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती, कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है, ये बुड्ढे नहीं बिगड़ते, हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, करंट आ रहा है या के? छेड़े लुगा मुन मत छेड़ा, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा रंडा। वो कह, तीन है मेरे, तीन है इसकी, जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। ताईं तो। यो कतई नाग है, नाग। ए ले। भाई वाह, मेरे काका। ना, तुझे ना दे यू। अच्छा। ले तो तू ही ले ले फिर यो। ला। ये ले, तीन। जीता रहो, जीता रहो। तेरे बालक रे जा। ले। सुन ले मेरी बात। तेरी सैंडलां ने काट बगाई, तेरी सैंडलां ने काट बगाई, बगाई, तेरी सैंडलां ने काट बगाई, सारी गाल। सुन, के सुख देख्या तेरी गैल मैं, बहुत घणी नहीं मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा बुराई में। क्यों झूठी तोहमत लावे के मिल जा बुराई में। के सुख देख्या तेरी गैल मैं, बहुत घणी दुख पाई मैं। क्यों झूठी तोहमत लावे सै जा तने बुराई। क्यों झूठी तोहमत लावे सै के मिल जा तने बुराई। जीरो सै कमाई में हो, तू जीरो सै कमाई में और रखे शौक नवाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी, चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी। मौज लगे ये तेरी, मौज लगे गई। मौज लगे गई है मेरी, मौज लगे गई। जद दी मैया ने, जद दी मैया ने मेरी बांह पकड़ ली। हो गई रे मेरी मौज हो गई है, मौज हो गई है मेरी, मौज हो गई है। बेशक चला जाऊं मैं से। सीधी सीधी चाले ने के फायदा सै तमाशे में, तू सीधी चाले ने के फायदा सै तमाशे। बेशक उल्टा ना मैं आऊं तेरे झांसे। तू सीधी चाले ने के फायदा सै तमाशे में, तू सीधी सीधी चाले के फायदा सै तमाशे में। मैं पैर धरूं ना रासे में है। मैं पैर धरूं में, तू सुन ले बोल जवाबी तू। चाल गोरी, चाल गोरी, चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी तू। मुझे छोड़ेगा। दोनों में ते एक चीज चूज कर लूं। चूज कर ले। मेरी जी माँ, मैं तमने दोनों ने चूज कर लूं। ओए, हाँ। कम बोल, ये बता तू दारू पीनी छोड़ेगा या नहीं? हाँ, हल तो नहीं, सुन। छोड़ दूंगा, पर तीन शर्त है मेरी। कौन सी? पहली शर्त यो, कोई ब्याह शादी हो तो। चल पी लिए, कोई दिक्कत नहीं। हाँ, दूसरी शर्त यो, कोई जन्मदिन, त्योहार, दिवाली पीऊंगा। चल ठीक है, जा, छोड़ दिया। और तीसरी शर्त यो, मेरे जिब मेरे मन में होगी जिब पीऊंगा। ओए, ऐसा कुछ नहीं है। आज लेके तुझे दारू पीनी है या मेरे साथ रहना है? दारू, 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 दारू चाहिए। चाहिए तो निकल यहाँ से। चल, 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 निकल, निकल, निकल यहाँ से। सुन, मेरी बहू, तेरो बिगड़ रो सै घर, मेरो बिगड़ रो सै बावले। सुन। हाँ। मैं छोड़ दूंगा, छोड़ दूंगा प्यार से। छोड़ देगा? हाँ। मेरा बाबू। ओ मेरी बूबू। छोड़ दे दारू पीनी। छोड़ दे। सुन मेरी बात। कह दे। ओए, हाँ। रूठ के ना जाना मेरे सजना, एक दिन छड़ जाणा हां सजना। रूसिए ना जाना मेरी जान सजना। एक दिन छड़ जाणा ए जहान सजना। सुरेश मान मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले इस गांव मंदोले आले ने। सुरेश मान मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी रे गोरी इस गांव मंदोले, ले छोड़ ले गोरी इस गांव मंदोले। ले दे। किसकी? पूरा बेच बात है। ओ। क्या है? ताला नहीं है? ताला नहीं है। पागल, सामान ले जाएंगे उठा के। और हाँ, हो जी बोले। यानी कि सब कुछ तो आके क्या करे? कर लेंगे, तू चले जाए। अरे हाँ, बालक, बालक पागल, बाल को वो करेंगे। बेटा इधर आ। सुस्त है जो। हाँ। आता नहीं है। मैं पैदा बीपी का यार है। शर्म नहीं काम का, इसे तू और इसे मर नहीं। छोड़। हाँ, मेरी मम्मी। नहीं, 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 जाएगा नहीं। हमने छोड़ दे, तू ना, दारूबाज। तू छोड़ दी, खत्म है। तू जाएगा कि तू ना अपने बाप। समझा दे। ना। कैसे डर रहा है, समझा? ये पीटा। तू पीट दे। आजा। क्या बोला? अरे, पी कर लो ना। पाँच। समझो। सुन मेरी बात। सुरेश मान मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी मंदोले आले ने। ले छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। चल खोलूं घर के ताले ने। चल खोलूं घर के ताले ने, ना दे दे मन्ने चाबी तू। चाल गोरी। चल रे। चाल गोरी। चल रे। चाल सासरे क्यों कर री सै खराबी तू? चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी? अरे चाल गोरी सासरे क्यों कर री सै खराबी? चाल गोरी सासरे खराबी तू। पिंगला रानी। आई पिया जी, आई मेरे स्वामी, आहा। आई मेरे प्राणनाथ। क्या बात है। आई मेरे पति परमेश्वर। पिया जी। हाँ। आज आप इतनी जल्दी अपने महल में, क्या बात है? क्या किसी और को आना था क्या तेरे महल में? जल्दी आ गया? नहीं, नहीं, नहीं महाराज, आप इतनी जल्दी आ गए, कुछ जरूरी काम है क्या? हाँ, मैं दरबार में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया। अरे, और यमराज कहता है कि भरतरी, तेरी उम्र पूरी हो चुकी, आज तेरा मृत्यु का दिन है। और यमराज मेरे प्राण निकालने ही वाला था। मैं हाथ जोड़ के यमराज तै बोल्या कि यमराज भाई, तू मन्नै लेके तो जा, मान्या कोन्या, पर मुझे 1 मिनट का समय दे दे, मैं अपनी प्राणों प्यारी पिंगला के आखिरी दर्शन कर लूं। पिंगला, मैं तेरे दर्शन करने आया हूं। आज के बाद तेरे माथे का सुहाग सिंदूर खत्म हो गया, मैं मरने वाला हूं। पिया जी, ये आप क्या कह रहे हैं स्वामी? अगर आपको कुछ हो गया तो मेरा क्या होगा? तन्नै ऊँटणियां तो घणा ही है, मेरा के होगा, न्यू देख। नहीं पिया जी। मरने वाला हूँ। जब तक मैं जिंदा हूँ, आपको कुछ नहीं हो सकता पिया जी। हाँ, बात सुनना चाह रहा था। पिंगला, तू चाहे तो मेरे प्राण बचा सकती है। कैसे? मैं कल तेरे को एक अमर फल देके गया। हाँ, बिल्कुल। जिसे खा के इंसान अमर हो जाता है। हाँ। जा, उस अमर फल को लेके आ, खा, यमराज चला जाएगा। तू अमर होके के करेगी? मैं मरण वाला हूँ, तू तो घणे ही जीवेगी बे। पिया जी। हाँ। वो अमर फल तो मैं खागी? हाँ। ना, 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 देख, तेरे बहम है, भीतर धर्या होगा। नहीं, नहीं, सच्ची पिया जी, वो तो मैं उसी टाइम, उसी वक्त खा गई थी। अब तो मेरे पेट में गल भी गया होगा। अरे, किमे छोत को छात को बचे हो, वाए ला दे। खागी? खागी। तो फल खागी? खागी। एक काम कर, ले एक अमर फल और खा ले। देख, खाया कोन्या, जादू तो मेरे कने आ गया। ऊ के कर रही है? महाराज, ओए है। वो अमर फल नहीं है महाराज, वो तो मैं खागी। झूठ ना बोले। सच्ची महाराज। अरे, तेरी गलतियों का पर्दाफाश हो गया डायन, अपने मुंह ते बता दे। खागी महाराज, मेरे पेट के अंदर, मैं कैसे निकालूं अब? ले तलवार ते तेरा पेट काट के देखूं। महाराज। मरेगी तो तू है नहीं, अमर फल खा लिया तन्ने। नहीं। काटूं तेरा पेट? नहीं महाराज, ऐसी मजाक मत करो आप। मजाक? हाँ। अरे मजाक में तो तन्ने मेरा नाश कर दिया। क्या कर दिया? सुन मेरी बात। के? ये देख, किसको दिया ये अमर फल राणी, मन्नै साची साच बता दे। साची साच। इब सच बता दे। तो सुनिए मेरी बात। कहिए। अरे पेट पाड़ के कैसे काटूं, मन्नै बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्नै बता दे। किसको दिया फल राणी, किसको दिया अमर फल राणी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्नै बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्नै बता दे। ये देख, देख इसको पहचान। वो खा लिया मैंने। ये है, है नहीं। यो वही अमर फल असली है, देख पहचान इसको। मैं नहीं जानती इसको। वो मैं खा वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तन्नै। दिखे कसम राम की खाऊं उसने। ए खा लिया हाथ हाथ मन्नै, कसम राम की खाऊं साजन, हाथ हाथ मन्नै। किसते जोड़ी यारी तन्नै, बता दे। कर रहे हो महाराज? आपको पता है आप क्या बोल रहे हो? अच्छा। हाँ। मैं गलत कह रहा हूँ? बिल्कुल। कौन तेरा यार है बाबण, कह दे साची साच मन्नै। मैं ते पति धर्म, मैं ते पति धर्म पे कायम सूं थारी। ए नहीं बिगाड़ी जात मन्नै, पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मन्नै। नहीं है कोई तेरा यार? कोई मेरा यार नहीं। मेरा। नहीं है। हरामजादे, खड़ा हो। फिर यो कौन है? ए, यो कौन है? मैं नहीं जानती ये कौन है। बोलो साहब, बोलो। ये तो नहीं जानती तेरे को। पिंगला, मैं हूँ तेरा यार कोतवाल, जो रोज मिलने के लिए आया करता था। आप कौन हो भाई साहब? मैं नहीं जानती आपको। भाई साहब। जी। एक मिनट, ये फूफा मन्ने कह दे। दिया कोतवाल ने भेद खोल, कोतवाल ने भेद खोल दिया। तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। ये रहा सबूत। के बात ज्यादा लगे है? अरे किमे बोल। महाराज, महाराज। नीच, शर्म नहीं आई? ये तो कहती है तेरे को जानती नहीं, तू कहता कि अमर फल इसने दिया। महाराज। हाँ। मैंने इसी से लिया था अमर फल। फिर क्या बोलेगी? प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। एक मिनट। हाँ। तू इधर आ। हाँ। एक बात बता। हाँ। जब मैंने तू थी, हाँ, कि जब तक मैं महल के अंदर तुझे ना बुलाऊं, अच्छा। तो तू आइए मत, तो बिना बुलाए महल के अंदर क्यों आया? आने की इच्छा तो नहीं थी, लेकिन महाराज ने चार जल्लाद मार मार के मेरा पिछवाड़ा सुजा दिया, यहाँ तक बुला। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं। हाँ। अगर महाराज ने तुझे मार दिया, हाँ। पर एक बात बता, हाँ। जो तेरे मेरे बीच की नहीं बताई तने महाराज को? वो सोडास वाली? बता दी, बता दी। बता दी? मतलब जो तेरे मेरे बीच की बात है तूने बता दी महाराज को? वो रात वाली सारी बता दी। तो ये तूने क्या कर दिया? अब तू मरेगा। मैं मरूंगा? हाँ। मैं मरूंगा? तू मरेगा। पिंगला, कुछ थोड़ा सा रहम करो। मैं क्या करूं? तुम ही कर सकते हो जो भी कर मैं भी मरूंगी अब। जिस तरह से तुमने छोटे देवर विक्रम को मरवा दिया, इसी तरह से बूढ़े भरतरी को भी मरवा। कुछ नहीं हो सकता, अब नहीं हो सकता कुछ भी। क्यों? तूने सारा खेल बिगाड़ दिया। मेरी बात सुन ले। कह दे। सुन ले। कह। ए बिना खोट मरवाया रानी, बिना खोट मरवाया रानी, मैं गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई मेरा। ए भेद खोल दिया सारा, जान फंद में फंसा दई मेरा, भेद खोल दिया सारा। उस राजा ने मालूम पाट गई। उस राजा ने मालूम पाटगी, इब दंड मिलेगा भारा। इतने दिन दिखे, इतने दिन लई मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। इतने दिन लई मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। ए त्रिया चरित्र रचा के रानी, त्रिया चरित्र रचा के रानी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बचे, किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। अब जान तो मैं बचाऊंगा तेरी। जल्लाद, गिरफ्तार करो। अरे पकड़ो, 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 पकड़ो। लेके इसको, लेके। खड़ा हो। अच्छा, पागल आदमी है। महाराज। शर्म नहीं आई? अरे, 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 पीछे। महाराज, इसे हजार बार कह रहा कि पीछे मत मारा। ले फिर पीछे मार दे। क्यों? महाराज, मेरी माँ ने मना कर रहा कि बेटा पीछे मत मरवाया कर, दर्द बहुत होवे महाराज। जल्लाद, इसको लेके जा और इसकी सजा ये है, इसको टुकड़े करके कौवे, चील, गिद्धों को खिला दिए जाए। ठीक करा भाइयों? हो। पिंगला, ईब ते फूटे मुंह ते कह दे, तेरे ते गलती होगी। अरे कुलटा, मेरे घर का नाश कर दिया। आज मेरे वो दिन याद आवे भाइयो, भाई मरती आणा न्यू कह गया, आज का बोला याद राखिए विक्रम भाई का, और दुनिया में ते खो देगा तने बहम। अरे महाराज। एक राणी होके हरम में, क्या ये मेरे से ज्यादा सुंदर था? मेरे से ज्यादा पैसे वाला, मेरे से बड़े ओहदे में था? नहीं महाराज। अरे किसी ने सही कहा लोगो कि जुए कैसा खेल नहीं अगर हार ना हो तो, चोरी कैसा माल नहीं अगर पुलिस की मार ना हो तो। अरे भाई जैसा प्यार नहीं तकरार ना हो तो, औरत कैसा वजीर नहीं बदकार ना हो तो, बदकार ना हो तो। अरे उस छोटे टाबर ने के बिगाड़ा तेरा? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज। अरे मुझसे बहुत बड़ी भूल हुई। तने माफ कर, कुलटा लिकड़ जा। माफ कर दूं? अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण होए, तेरे कारण मन्ने विक्रम, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने। ए फूटी आंसू आया, पकड़ लई चोरी उसने नहीं, फूटी आंसू आया। हे परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन मेरा। ए जी मरने न आया, बोला भी न जा साजन मेरा, ए जी मरने न आया। के बोली? महाराज। हाँ। आज मैं अपनी नजरों से ही गिर गई महाराज। गिरना ही था तेरे को, क्या गिरना था? मुझे माफ कर दीजिए महाराज। तू के बोली जी मरने में? के बोली जी मरने में आया? हाँ महाराज। हैं? अब मैं मरना चाहती हूँ महाराज, मुझे आप मार दीजिए। ओके, ठीक, ठीक। जल्लाद, महारानी की इच्छा पूरी कर दी जाए, मार दे ले जाके। ओ जल्लाद! नहीं महाराज, नहीं। अरे तू ही तो कह रही कि मरना चाहती हूँ। महाराज, मैं तो मजाक कर रही थी। तेरी मजाक ने तो घर घाल दिए। तेरी कोई माफी नहीं। महाराज, मुझे माफ कर दीजिए। देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, मैं आपकी अर्धांगिनी हूँ महाराज। भाइयों, माफी मांगे है, याद कर, मेरा भाई विक्रम तेरे से माफी मांगने आया था, आया था, नहीं आया था? अरे तूने मेरे भाई कर दिया होता तो आज हम तेरे को माफ कर देते। बात खत्म। कोई बात नहीं महाराज, अब कभी नहीं करूँ जीवन में ऐसा काम। अपन काठ की चढ़े हैं। महाराज, वो तो चढ़ ली विक्रम की। अब महाराज, मुझे माफ कर दे। किस बिना पे तेरे को माफ कर दूं? देखिए, मैं आपकी पत्नी हूँ, आपकी अर्धांगिनी हूँ। एक मिनट रुक, हर बात का जवाब लेनी यार, वो माँ जाया भाई था। महाराज, आपने मेरे साथ में सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे। मैंने अपनी माँ के आके वचन दिया था रे कि मैं विक्रम की आंखों में कदी आंसू नहीं आण दूं। तेरे कारण भाई की आंख तक कढ़वा ली, क्यूकर माफ कर दूं? महाराज, माफ कर दीजिए। एक मिनट। आखिरी गलती। मेरे पास तो कोई तरीका नहीं है तुझे माफ करने का, लेकिन आप बताइए, क्या इसको माफ कर दिया जाए? अभी आधे आदमी कह रहे, कैमरा घुमा भाई सबकी ओर को, कर दिया जाए क्या? तू औरत है, यहाँ औरतें बैठी है। आप बताइए माता बहनों, जो औरत भाई पे भाई मरवा रहा है, उसको माफ कर दोगे आप? क्या बताओ, सारा देश नाटै है, क्यूकर माफ कर दूं? महाराज, मुझे माफ कर दो। देखिए, गलती इंसान से होती है महाराज, और मैं भी इंसान हूँ, मुझसे गलती हो गई, अब नहीं करूंगी कभी भी। भाइयों, आप तो मना कर रहे हो, लेकिन मैं माफ कर रहा हूं इसको, लेकिन एक शर्त पे माफ करेंगे। अगर अब भी उस बात को कहे तो मेरी बात सुनने के बाद बस एक हाथ ठा के कह दियो, भाई सही कह रहा है भरतरी। बताऊं कौन सी बात? बताइए महाराज। तेरी जान बख्शीश करे, हम तेरी जान बख्शीश करे, मेरे भाई ते मिल महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? ना, ना। नहीं महाराज। तो जल्लाद, मेरा हुक्म भी उल्टा नहीं आएगा, ले जाइए। मैं दो बगीचे फंसी, तू ए मेरी जान बचा दे, दो बातों के बीच फंसी तू, मेरी जान बचा दे। और हुक्म ये है जी। कि पिंगला को नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिए, इसकी शक्ल पे, चेहरे पे दही और शहद गेर के खूनी कुत्ते छोड़ दिए। जब वे नोच नोच के खाएंगे, अरे तब पता चलेगा कि बेकसूर टाबर ने क्यूकर मरवाया जाए। महाराज, रहम कीजिए महाराज। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। मेरे भाई विक्रम को मार दिया। बिल्कुल। उस जयपाल को? हाँ, उसे भी मार दिया। रानी पिंगला को? महाराज, उसको भी मार दिया। लेकिन अभी एक इंसान और मरेगा। महाराज, वो कौन है? इस पूरे कूड़े की जड़ है वो, नाश होए है। अच्छा। अपनी तलवार लिकाड़ और भरतरी की गर्दन दे। महाराज, आप? अरे, जब मैं अपनी रानी के फरेब को नहीं समझ पाया, के प्यार को नहीं समझ पाया, अपनी प्रजा के प्यार को के देखूंगा? मेरे भाई विक्रम की आत्मा भटक रही होगी। देखे, तू मेरी गर्दन काट दे, मेरी आत्मा विक्रम की आत्मा के पैरों में पड़ के माफी मांगेगी। लेकिन अब आप कान खोल के सुन लीजिए महाराज, अभी तो आपकी इस दुनिया के अंदर महाराज बहुत कुछ बचा हुआ है, बहुत कुछ बचा हुआ है। सब कुछ खत्म हो गया। अरे महाराज, ने आपके भाई विक्रम को मारा नहीं है महाराज, बल्कि वो अभी जिंदा है, जिंदा है, जिंदा है। मेरा भाई जिंदा है? बिल्कुल। तू झूठ बोलता है। कदापि नहीं। अरे तू दो आंख लेके आया था, एक कटोरा खून लेके आया था। महाराज, वो तो मैं एक जंगली हिरण को मार करके उसकी दो आंख निकाल कर ले आया था महाराज, खून का कटोरा लेकर आया था महाराज, खून का कटोरा। तो क्या मेरा भाई जिंदा है? एक बार आदेश करो महाराज, इस भरे दरबार में आपके भाई विक्रम को हाजिर कर दूंगा। एक बार आदेश करो। ए जल्लाद, मैंने भगवान को नहीं देखा, लेकिन तेरे भीतर भगवान को देख रहा हूं। मेरा सिंहासन भी ले ले, अरे तेरा नौकर बन के, भाई ते बढ़ के कुछ भी नहीं है, तेरे पैर पकड़ता हूं, नहीं मेरे महाराज। भाई ते मिला दे। अरे भाई, अरे भाई। भाई रे। भाई। ओ भाई, ओ भाई, लाडले, माफ कर दे भाई, माफ कर दे। ना भाई ना, तेरी कोई गलती कोन्या, जब तो तू भी सरो थो। हाँ भाई। मन्ने तेरे ते पहला कही थी, अके काला नाग कदे चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सके, चाहे 100 बै गंग नवा ले, एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अर भाई ये लुगाई अपनी ना होती, चाहे कितने। बेटा रोगी, आँख खुल गई आज मेरी। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए कर ले, तू कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्ने सच्चाई पहचान लई, अबे हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान, अबे हो गया भरम दूर तेरा। भाई, अब मेरा एक हुक्म है, एक काम कर, आज मैं घोषणा करता हूं उज्जैन नगरी वालों के लिए कि अब मैं उज्जैन में नहीं रहूंगा। राज पाट ताली ले ले। ना भाई ना, ताली तू ही राख। आज के बाद तू राजा। भाई राजा तू। विक्रम, तू राजा। भाई राजा तू। राज कर ले। भाई कर ले 2-4 साल और। सज्जनों, उसी टाइम राजा बना दिया विक्रम। और आगे चल के ये विक्रम दुनिया में वीर विक्रमादित्य के नाम से जाना गया। एक बात और बता दूं, हमारा हिंदू धर्म है, लेकिन हिंदू धर्म में हमकी सारी बात नहीं पता। आज ये कौन सा सन चल रहा है? 2018। लेकिन ये अंग्रेजों ने बनाए। हिंदुओं का तो कैलेंडर भी को के घर में मिलेगा। उस पंचांग में देखना, हमारे जो सन है, साल है, वो विक्रमी सम्मत में होते, विक्रमी सम्मत में। उस्से दिन, जिस दिन राजा बना, उसी दिन तै विक्रमी सम्मत साल भी शुरू हुए। ये भी ध्यान देने की बात है। हे राज की ताली ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा मशहूर तेरा। भरतरी का दिल टूट गया, एक कोने में जाके खड़ा हो गया और भरतरी ने अपनी तलवार लिकाड़ के खुद की गर्दन काटने लगे। तो गुरु गोरखनाथ ने आके हाथ पकड़ लिया। भरतरी महाराज, क्या करते हो? कि गुरुजी, मरूंगा, दुनिया ते मोह उठ गया। तो गोरखनाथ कह रहे, महाराज याद करिए, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक हो, पृथ्वी पे घूमने आए, लेकिन मृत्यु लोक के काम क्रोध, इस चक्कर में फंस गए। भरतरी महाराज, आप क्या सोचते हो? क्या आपकी पिंगला गलत है, आपका भाई गलत है, आपका कोतवाल गलत है? नहीं, ये सब किया धरा, ये सब पवित्र है। आपका मोह भंग करने के लिए मन्ने यो सांग रचा। उसी टेम भरतरी को जोग दे दिया। अरे लोगो, गोरखनाथ आदमी अमर करे, एक तो बाबा भरतरी, एक गोपीचंद और एक पूरणमल। सजनो, उसी टेम जोग दे दिया और अलवर की पहाड़ी में आकर ने जोग लेके तप करया और आज दुनिया के दुख दूर होते भरतरी धाम पर जो भी। बोलिए भरतरी महाराज की। फिर अमित चौधरी ने ठाया है। अमित चौधरी ने चिमटा ठाया, चौधरी ने चिमटा ठाया, गुरु गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा दे। आज पहली बार हमारे कलाकार, हम लोग आपके इस क्षेत्र में आए हैं। हमें नहीं पता था कि हमारी भाषा नहीं समझोगे। एक बार दिल खुश हो जाएगा आपको भरतरी बाबा की, ताकि मुकेश सैनी जी दोबारा भी मौका दे। अगर आपको ये कलाकार, इनकी कलाकारी, ये गीत रागनी पसंद आए, समझ आए, तो हाथ उठा के एक बार बता दो कितने लोगों के आए। मुकेश जी, बहुत बहुत धन्यवाद, आपने इस जनता के दर्शन। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाड़ा सै। और बताया क्या? देखण नै, हाँ, कोए देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाळा सै। कोए देखण नै, हाँ, कोए देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। ओ गुरुजी। और नू कहने लग गया कि मन्नै बहू तो बहुत देखी, लेकिन इससे सब पीछे है। नू कहण लगे, कती झूठ नहीं बोलता, कती माँ कसम, कती एंडी पीस थी, एंडी पीस। ले मुंह दिखाई, जगमाल कैशियर, 20 रुपए। अच्छा, मुंह दिखाई दे रहे हैं। हाँ। बहुत बहुत धन्यवाद जी। आइए, पहली बात के माध्यम से के बताया भला? हाँ, हाँ। झूठ ना बोलूं, मैं तो साच बताऊं रे यारो। झूठ ना बोलूं, मैं साच बताऊं रे यारो। सारे मिलके मन्नै जीत रे मत ना मारो। ये सारे मिलके मन्नै जीत ना मारो, मारो। मन्नै जब देखी जाके, घुंघटा उसका उठा के, चक्कर खा के आया सूं जान बचा के। पड़ा सै चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस और ठुकरा भी साळा सै। कोए देखण नै, हाँ, कोए देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रुचा ना जाए नखरे वाली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रुचा ना जाए नखरे वाली का। कहते हैं प्रेमी सज्जनों कि देवर भाभी का ऐसा प्यार होता है कि अगर घर में दो भाई हों, अगर दोनों भाई में से अगर बड़े भाई की शादी हो जाए तो छोटे भाई के मन में दो चार दिन बाद लड्डू फूटने लगते हैं भाभी को देख करके, है ना? वो भी अपनी माँ तै नू कहने लग गया कि माँ देख, अब इसकी तो शादी हो गई, लेकिन अब जल्दी से जल्दी मेरा भी जुगाड़ कहीं बिठा दे। और सबसे पहले देवर अपनी भाभी से पूछता है कि भाभी, तेरी भी कोई साली आली है या नहीं है? पूछता है ना। आइए, दूसरी बात के माध्यम से कैसे कवि ने के बताया भला? हाँ। फेर मैं बोल्या, मेरी लाडी लड़ा ले री भाभी। फेर मैं बोल्या, मेरी लाडी लड़ा ले री भाभी। मन्नै तेरी गोडां के बीच बिठा ले री भाभी। हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से बरसता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। और इस रागनी पे खुश होके 100 रुपए से, ओहो भाई वाह, I love you. 100 रुपए से भाई ने मान सम्मान किया। 500 रुपए से प्रीतम क्रेन सर्विस नीमराना 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत कोई बात नहीं आशीष, ये मेरा छोटा देवर है और देवर भाभी के बीच में नोक झोंक चलती रहती है। बिल्कुल। है ना? पर कहते हैं प्रेमी सज्जनों कि जीवन को जीने के लिए एक जीवन साथी की जरूरत पड़ती है। कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तूने खा लिया लड्डू? खा लिया? दो दो बार? देख लो जी, आजकल का जमाना ऐसा हो रहा है, एक लड्डू तो किसी पे कुछ असर करता ही नहीं, दो दो चाहिए आज की डेट में भी। आइए, वो कैसे छोरा और तीसरी बात के माध्यम से फूल सिंह नौटंकी के बारे में के बताने लगे वाला, कैसे के बताया? फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। मेरी भी जान बचा दो, मेरा तम ब्याह करवा दो। ओ मेरी भी जान बचा दो, ब्याह करवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा तम न्याह करवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा तुम ब्याह करवा दो। फूल ने कह दो, फूल ने कह दो, जीवण की टाला से। को देखण ने, को देखण ने ना जाइयो, जान का गाला से। को देखण ने ना जाइयो, जान का गाला से। ओ मेरी महबूबा, अच्छा। महबूबा, महबूबा, तुझे जाना है तो जा, तेरी मर्जी मेरा क्या। पर देख जो रूठ के चली जाएगी, तेरे साथ ही तेरे मरने की खबर आएगी। ओ मेरी महबूबा, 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 तुझे जाना है तो जा, मेरी मर्जी मेरा क्या। बहुत अच्छे गुरुजी। नू कहने लग गया कि देख, मैं तो फूल सिंह की नौटंकी को देख के आ गया, पर आप मत देखने जाना, आप लोग देखने मत जाना। अगर तूने देख लिया तो मैं तो अपनी जान बचा के आ गया, लेकिन तू नहीं बच पाएगा। कहने लग गया चौथी बात के माध्यम से अपने यार दोस्तों को समझाते हुए, क्या बताया कवि ने भला गुरुजी? मारे जाओगे तुम जितने तो छोरे। छोरे, मारे जाओगे तुम जितने तो छोरे सारे। बहुत करे से मत नखरे रे प्यारे, प्यारे, बहुत करे से मत नखरे। ये आगो मेरे भाई लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले। तू हाँ? ले। हैं? चणा खड़ा सै। चणा खड़ा जी? चणा खाओ, टाट खाओ। और दारू पियो। आने घर से बाहर काढ़ो, रोटी पोक दूंगा। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, फूंक लिकड़ गया है। फूंक लिकड़ गई है। टूट के आऊंगा और तो सब किम काम करे सै। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के। इसने ना छेड़े, लुगा मन मत छेड़ा, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रंडा। नू कह, तीन है मेरे, तीन है इसकी। जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ। लूलू बेटा, इधर आ। आजा रे लूला अहीर, आजा। सुस्त है छोरा हमारा। ये हाँ, इसे यो है क्या मेरा बाप? ओ, तुझे पता नहीं है? मैं ही हूँ तेरा बाप, मन्ने पैदा करया तू। बी पी का यार है मेरी। शर्म नहीं है इसे बेटा, एक काम कर। हाँ। इसे यहीं रहने दे, तू और मैं चल रहे हैं घर, इसे मरण दे कहीं। हाँ, नू कर ले मम्मी। अरे घणा नहीं बोला। ओए, छोरे का हाथ नहीं लगाएगा ना तो हाँ, तोड़ दूंगी हाथ। मेरी मम्मी के साथ हूँ मैं। अरे तेरी मम्मी, तेरे दांत पाड़ लूंगा दत्तो। अरे ना, इधर आ। नहीं, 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 जाएगा नहीं तू। अब ले लिए 10 रुपया मेरे दुकान में, मैं दूँ तुम। अरे हम देंगे अपने छोरा ने 10 रुपए। हाँ। देख, अगर तू भी दारू पिएगा ना तो छोरा भी ऐसे ही हो जाएगा। क्यों हो जाएगा छोरा? दारूबाज। अरे इस खातर मैं दारू छोड़ूंगा ही नहीं, पी पी के सारी खत्म कर दूंगा मैं। तू ही खत्म हो जाएगा किसी दिन। ना, तू समझाता क्यों ना है अपने बाप को? आज समझा दे बेटा। ना, ना। आज ना। कैसे डर रहा है तू? समझा बाप ने। आजा, प्यार ते समझा। ये पीटा है मने। पीटा, तू पीट दे इसे। अब ना पीटू, आजा। मम्मी ले जाओ, दे दी, पीट भी दूंगा मैं। आजा, पीट दे, आजा। आ, छोड़। तो फूट गया, फूट गया। बेटे, दारू पीकर न्यू ना मानिए, हड्डी कमजोर होगी। हाँ। ये भी तेरे जिसे पांच और। सारे कमजोर है यो। सुन मेरी बात। अगली, ए पताशो। कह दे, के कहना चाह रहा है? मैं न्यू कहूँ घर चल। न्यू बता, तू दारू पी के क्यों आया? दारू पी के क्यों आया? तन्ने लेन आया हूँ, घर चल। मैं तेरी गैल नहीं जाऊंगी, निकल यहाँ से। क्यों नहीं जाएगी? तू एक नंबर का बेवड़ा है, न्यू नहीं जाऊंगी। तो निकल घर से बाहर। मेरी बात सुन ले। सुना। न्यू नहीं लिकड़ूंगा, लेकर जाऊंगा। देख, मैं तेरा घर पहले ही छोड़ के आई हूँ कि तू दारू बहुत पीता है, इसलिए मैं तेरी गैल नहीं जाऊंगी। तो दारू पीण में कोई खराबी कोन्या? खराबी कोना? ना। न्यू बता, खूबी क्या है दारू पीने में? सारी खूबी खूबी है बावली। दारू पी के आदमी ने शेर का स्यामी छोड़ दे, शेर भी साला नू कह, नू के आ गया है आज। पागल। हाँ। न्यू देख, तेरे फेफड़े खराब हो जाएंगे, मर जाएगा तू जल्दी। अरे मरना तो है, मरे बाद ससुरे फेफड़े फूके तो के। देख, मैं तुझे बता चुकी हूँ, मैं तेरे साथ नहीं जाऊंगी, निकल यहाँ से बाहर। सुन ले मेरी बात एक बार। क्या है अपनी बात? अरे चाल गोरी सासरे, क्यों कर री से खराबी तू? तो सुन मेरी बात। हाँ। तेरी गैला ना जाऊं हो, मेरी गैला नहीं। नहीं जाओ, और के दांत टूटे आले ताऊ गेल्या जागी किते। तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। रे चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर री से खराबी तू? चाल गोरी सासरे क्यों कर री से खराबी तू? तेरी गैला ना जाऊं। हो, हो, तेरी गैला ना जाऊं रे आदमी शराबी तू। चाल गोरी। चाल गोरी। रे, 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 रे। चाल गोरी सासरे क्यों कर री से खराबी तू? चाल गोरी सासरे क्यों कर री से खराबी तू? ओहो, ओ दापो। हाँ। सुन मेरी बात, जब से मैं तेरे साथ शादी करके आई हूँ ना, एक भी दिन सुख का नहीं दिया तूने मुझे। क्यों? क्यों? दारू पीता है इसलिए। बावली, दारू पी के तन्ने फिर भी किसे भी चीज की कमी रहन दियो तो देख, ओहो, लिपस्टिक, काजल, बिंदी, सूट, सिलवार। सब पीहर का है। हैं? पीहर का है सब। ये सारी चीज? हाँ। ओ, ये सूट कित ते लाई तू? पीहर ते। अरे ये बाली? पीहर ते। यो घड़ी? पीहर ते। ये चूड़ी? पीहर ते। ये सिलवार? पीहर ते, पीहर ते, पीहर ते। छोरा? ना, कौन सा छोरा? यो बैठा यार, देख इसके तो दांत भी मिले हैं तेरे पे मिले हैं इसके दांत। अच्छा ठीक है। पूछ ले किसका है यू? कित ते लाई? पीहर ते ना। पागल, पीहर ते नहीं लाई, तेरा ही है यू। मैं सोचूं मेरी अर इसकी, मेरे ससुरे की शक्ल क्यों नहीं मिलती? बेटा उठिए, खड़ा हो। मिले से? एक बार इसे नू कह दे पापा। पापा। ले। सुण, मेरी तो पापा कोई बात ना, पर तू मम्मी ना कहवा दिए, नहीं इसका असली पापा गैल हो लेगा। सुन मेरी बात। आधी रात घर ने आवे, आके इंग्लिश छाटे से। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे से। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे से। आधी रात घर ने आवे, आके इंग्लिश छाटे से। मैं सारी हाण पीऊं ना, क्यों ज्यादा चाले काटे से। मैं सारी हाण पीऊं कोन्या, ज्यादा चाले काटे से। अरे बात बात में डांटे से। हो। अरे बात बात में डांटे से, ना करता काम हिसाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर री से खराबी तू? हाँ। चाल गोरी सासरे क्यों कर री से खराबी तू? दो आंसू लेके आंखों में तुम लाश पे मेरी आ जाना, मैं दुनिया, मैं दुनिया तेरी छोड़ चला, जरा सूरत तो दिखला जाना। आजा। सुन मेरी बात, देख ले, अभी सही से खड़ा नहीं हो रहा है तू। खड़ा हूँ, बिल्कुल सावधान। या को मेरे भाई लो, आजा। हाँ, पी ले, तू दारू पी ले पहले। तू हैं? ले। हैं? चना खड़ा सी। चना खड़ा जी? चना खाओ, टाट खाओ। और दारू पियो। आने घर से बाहर काढ़ो, रोटी पक जू। इसकी गलती ना है, इसके दांत टूट रहे हैं, आधी बात समझ में ना आवे। हाँ, फूंक लिकड़ ज्या है। फूंक लिकड़ गई होगी। जी, टूट आऊंगा और तो सब किम काम करे सै। यूं कहते हैं, एक मिनट, कि कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी कौन कहता है कि इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? अजी आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। अजी कौन कहता है? हम कह रहे हैं। अजी कौन कहता है? बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है। अच्छा। अजी कौन कहता है बूढ़ों से ज्यादा जवानों में जोश होता है? जवान 5 मिनट, बूढ़ा बिरच जाए, 1 घंटे में खामोश होता है। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। हाँ। कि पत्ते नहीं झड़ते, हवा झाड़ देती है। ये बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें तो हम जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बिल्कुल। देख ले बुड्ढे की हालत, तीनों फेस में करंट आ रहा है या के। इसने ना छेड़े, लुगाई ने मत छेड़े, टावर करंट में है बिल्कुल। अच्छा, एक बात बताओ, शादी होगी, रंडवे हो तुम? ले, ये भी पूछण की बात है, इसके तो माथे पे ही लिख रहा है रंडा। नू कह, तीन है मेरे, तीन है। इसकी जब हालत देखो कैसी हो रही है। जब इसके तीन दांत, तीन टूट रहे, तीनवां तो एक एक दांत दान में कर दिया इसने। सुन ले मेरी बात। हाँ।